का? अब भजन करना जरूरी हे। लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना। कइसे? अब भोजन होही तब शरीर पुष्ट होथे, अउ भजन होही तब आत्मा पुष्ट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी, भजन में आत्मा सुदृढ़ होथे, पुष्ट होथे। अब आत्मा जेकर बने हे तब तो परमात्मा से मुलाकात होही। कइसे? ये जीव आत्मा के नाम है नी, अउ ओकर ददा के नाम परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। हमन सब जीव आत्मा, अउ हमर ददा के नाम परमात्मा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान से मुलाकात करना हे जीव ला, त आत्मा ल बने बनाए ला, है नी? पोलियो हो जही ते जही, कुपोषित होही ते जा सकथे, नी जा सकथे। तो भगवान कर जात हे, है नी? माता पिता से पुत्र ह मिलत हे, त लइका ह बने स्थिति में रथे, त ओला बने लागथे। अउ, है नी? दुख में हे, तब दई ददा के आत्मा बने रही गा। कइसे? अब ये बात तो हे, हमन ओकर बेटी बेटा, अउ हमन सुख में नहीं हन, तब भाई हमर दई ददा कइसे सुख रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, भगवान से मुलाकात हो जाए। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। ई करनी। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाँ, ये दे गमला मन ला एक कनी हटाते का? इकर मुंह कान तोपा जात। वो जब तक श्रोता ल नहीं देखबे तब तक, हाँ, ओला भले नीचे में राख दे ददा। अउ श्रोता दिखना चाहिए, है नी? अब बोलइया के मुंह नहीं देखबे त कथा समझ नहीं आए, बात है नी? अब हमन तुमन ला नहीं देखबो त हमन ला समझ नहीं आए। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बेंजो वाला का राख दे। प्रेम से बोल दो, एला वो पार राख दे बाबा, बक्सा कर। ए दे, ओकरा वो सूटेबल हो जाए। हाँ, राखना चाहिए, काली छोटे गमला लगाबे में। हाँ, तुलसी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बैठो, हूँ में बैठो। अब कइसे करो, पाछू आहू त आगू जगह थोरे मिलही भाई। ऐ नहीं आगू आ, ते मन आगू पीछे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो जोरदार, सब ला ताली बजाना है। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राम अउ सीता जी राज करत हे, राजा राम जानकी रानी, अउ आनंद अवधि अवध राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम ह राजा बनिस ना, त आज तक ओकर असन कोई राजा च नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कोई प्रकार के कोई कष्ट नहीं रहिस हे, उही त राजा हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा नरक भोगना पड़थे कथे। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा नरक भोगना पड़ी। गांव सियान बन गे, अब तो नियाव से, है नी, प्रजा संतुष्ट नहीं है, तब वो सियान ला नरक भोगना पड़थे। घर के, है नी, सियान बन गे, अउ तोर परिवार के सदस्य दुखी हे, है नी, तो परिवार के मुखिया ल नरक भोगना पड़थे। कइसे? त घर के सियानी ल माता मन करत हे, तुमन, है नी? हव, ददा मन के नी चले घर। ए दिल देते का गौंटिया कथे, गौंटनी ले पूछबे भैया, मैं नी जानव, लंदरा फंदरा नी रहूं। कइसे? सब काम हम माता मन के हाथ बा, है नी? ओमन कमाए ल जानथे, पइसा ल तुमन धरथो। हव, हर चीज चाबी कुंची तुम्हार हाथ में हे नी, अउ हर घर के लक्ष्मी हो तुमन, गृह लक्ष्मी, माता मन, हे नी, अउ घर के सियानी तुमन करत हो, अउ सियानी ह बरोबर नी चलही त। दू झन तोर बहू हे, अउ दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटे अउ बड़की म अंतर करे नी त सोच ले रहते। सास ला समझना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ही सुमति हे, अब जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। हर परिवार सुख शांति जीवन बितात हे, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, ओकरे घर लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अयोध्या में एला पेटी खोलना, ट्रेबल कर, बेस मत करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अवधपुरी में सुंदर राज करत हे सीता जी, राम सरकार। हाँ, राजधानी बसा हे एक दिन, हे ना, सीता मैया अउ राम सरकार शयन करे हे अउ कैलाश में शिव जी अउ पार्वती बैठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी माला जाप करत हे, राम नाम के माला जाप करत शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोड़ी जपबे, भगवान के नाम, हे नी? राम के नाम जाप करत हे, अउ आधा रात होगे ददा। पार्वती कथे भोलेनाथ, ले न वो भोजन पा ले, रहा न वो भजन तो करन दे, तोर खवई पियई हे। शिव जी बड़ा त्यागी हे, एकरे सेती वो अजर अमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी, हमन कोई काम ला छोड़ के भगवान के भजन नी करन। हाँ, समय बन गे तब के बात हे। शिव जी हर काम ला छोड़ के भजन करथे हो। खाना ल छोड़ दे हे, पार्वती कथे, "आधा रात हे, रात दिन जगई हे दाई, ये खातिर ते बर्तन भाड़ा ल मांजते।" माता मन के 1 घंटा उपराहा काम रथे। कइसे? चाहे वो देवी हो, चाहे, हे नी, कोई हो, काम तो करे लागही घर गिरस्ती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी सही नाथ तक कोई गिरस्त नहीं हे। अइसे ओकरे गिरस्ती ल देख के, हे नी, शिव चरित्र ल देख के ही, हाँ, परिवार में सुनता बनथे। अइसे कतक सुनता हे, बइला अउ बघवा के पट्टी, सांप अउ, हे नी, मजूर के जमथे, मुसवा के, लेकिन सबो झन एके जगह रथे। सुमति हे। हाँ, भले कहीं नहीं के संग दिखथे, लेकिन सब चीज ओकरे कर हे दादा। तब धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहीं नहीं हे के संग दिखथे, लेकिन ओकर कर का हे? सुमति हे। अउ सुमति हे तेकर कर खजाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। कइसे? जहाँ सुमति हे नी, उहेंच त लक्ष्मी के निवास हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे हे, ये सूत्र ल अपनाथे त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। आजकल हमन लालच में पूजा करत हन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में करबे थोरे, यही सुमतिच नहीं हे ता। कइसे? अगहन में पूजा चलथे, वहाँ पाँव बनाथे, पाँव। इच खोली में जाबे दई, अउ अंते तंते झन जा। दुनिया तो करे का, अउ सब ल उही दे। घर कुरिया सब, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। वो जतका हे ते सब तो ओकरे च। ये काकर लइका हे मन वो? ये मन ला उधार खेदो तो। अउ लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ये मन का भगवान हे? मोला समझ नहीं आत। मारी पीटा होत हे गा। अइसने मत करो, गोबर चोट्टा हो तमाशा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, फिर विज्ञापन हो जाथे, हल्ला नहीं करना हे, ताली बजा के भजन करो बेटा, शांति से सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम। अब अभी एकर नीक बनत हे। कइसे? हमर पार्टी में गाबो या ओकर में थोरे गाबो हम का। तब मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया देखे लगे शिव जी आँखी मूंद के तपस्या करत हे। पार्वती कहे लगे, एकर आधा रात के रोज दई रहा तो देखो अयोध्यापुरी में मोर चेली बेटी का करत हे। तब पार्वती चेली कोन हे? सीता जी, हे नी? अब गौरी माता के आशीर्वाद से त राम ल पाए हो। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। कइसे? गौरी माता के आशीर्वाद से राम ल प्राप्त करे हे। हाँ, सीता माता। तब कइसनो करके चेली बेटी बर प्रेम तो रहिच का। पार्वती कथे रहा चेली बेटी का करत, त राम जी के चरण सेवा करत, हे नी? हव, नारी के के ठन धरम, एक ही धरम। अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। ओला बता दे, गोड़ हाथ लगड़े ल कहाथे कहे। अंते ल देखत तेला, इति ल नइ देखस ओ। उहिच बात ल एक घांव अउ बताएं। हे नी? बड़ विचित्र हे। माता मन के तीन ठन गोठ कहांचो नइ सिरा। कथा म जाए, भागवत में जाए, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखे हो। अई कतका के बने लुदलुद ले हे गए। ये तो तीजही हे। डामर गोली भर के राखे रही संदूक में। उहां ल दूसरा गोठ का साग खाई, मैं नहीं रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। कथा में ध्यान दे, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कथा सिरही तहन पूछत रहू अंते तंते। कम से कम ध्यान तो कथा में रहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति गोड़ हाथ लगड़े कर। मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। कइसे? सबके पति हे, त पति चरण सेवा कर, त कहाँ पाबे दादा? आजकल खाबे तभो नइ लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दम जोरदार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाय। मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जान घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे ते एको झन अउ आ जाथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" नच्चे बहिनी, हमरो छुछुआत हे नहीं आए। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोड़थे, खइस ते खइस आखिरी लऊ लगा। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नइ जानस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाए पिए के बेरा ल नइ जानस का? अइसे कथे गा, हे नी? अब कइसे करबे, वो संगत साथी में बइठे लागथे। हेरी दिही तउ सूत जाही, खान नइ देस कथे। लइका रोवत हे, नइ देखत हस? आधा रात के लइका रोही कि सूत गे ते। कइसे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन त जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। पति जूठा परसादी में हे, अउ खा। पति जूठा परसादी महापरसादी। बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माला टपका हे, तेला तोरे खाबे। ओ त जरहा पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। कइसे? हव, अब आजकल तो काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत सीता मैया, अउ सीता मैया चरण सेवा करत हे, अउ शयन करिस गा। पार्वती कथे, "अई, हे नी, दुनिया मुहिल जानथे दई, हे नी, मोर अउ बहिनी मन हे, त लीला रच देथों कि पार्वती मैया लीला करे। ओतकी जुवार कोन ला बलाए लगी? योग माया, योग माया, अउ टूरा चले आना। टूरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना। काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, अजी काम को बनाना। काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवे पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया प्रकट होगे। योग माया प्रणाम करिस, प्रणाम दीदी कथे। अब दीदी त ओ घर वाला ल का कही? कोन जीजा कथे? मोला नी सुहाय वो जीजा वीजा। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोलबे जी, जीजा, जीजा, नी जीए, मरही। तोर बबा नहीं माने। है नी? तोरे जीजा अमर खा का हे का? दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। अउ भांटो कबे, है नी? वो रोज जीजा कहाथे, एक दिन भांटो कहि देख, वो लहुट के आ जाही, का कहे रे? भांटो उसनेच कबे आई। ये छत्तीसगढ़ी अब्बड़ फायदा के बात हे गा। हव, हृदय में उतर जाथे। उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल ते छत्तीसगढ़ी में बोल। कइसे? छत्तीसगढ़ी, अब भाई जे कल्चर में हमन जियत हन, जे धरती में जनम ले हन, अब उही बात ल हमन ला गोठियाए बर शरम लागही, त फेर का काम के जनम धरे हन ते? है नी, ओड़िया ल ही त उड़ीसा ल ही त ओड़िया गोठियाही, है नी, बंगाल ल ही त बंगाली गोठियाही, तेलगी ल ही त तेलगू गोठियाही, अपन अपन भाषा ल कोनो छोड़त हे, लेकिन छत्तीसगढ़िया मन अइसे आन जे अपन भाषा ल छोड़ देथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम ओकर मर्यादा रखो, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी मातृभाषा हे, बोले के, नहीं बोले के नहीं कहात हंव, लेकिन जोन जगह में जियत हन ते जगह के भाषा ल घलोक बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल छत्तीसगढ़ी में बोल। एको झन ल कहि देते, खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उपरहा गोठियाही बा, ते ओतकी पूछे हे, खाना खा लिए? हाँ, खा लिए। अउ छत्तीसगढ़ी में उहीच ल कह, भात खा डारे बहिनी? खाए बहिनी, एक काम उपरहा झेले। त उपरहा कइसे झेल डारे? देख, गोठ बढ़त हे ना। छत्तीसगढ़ी हृदय ल छीथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी में उहीच ल कह, खाना खा लिए? त हाँ, खा लिए। अउ छत्तीसगढ़ी में कह, भात खा डारे दीदी? खाए बहिनी, एक काम उपरहा झेले रे, रखिया बरी मुनगा बने लागे। त तिही च खाबे, जाना तहू तहू खा ले। देख, कहाँ तक उतर गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बानी च बड़ विचित्र हे। हव, हृदय ल छूथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया ल कहे लगे, दीदी, हाँ, प्रणाम दीदी, कथे, खुशी रह। अब वो पारख मुंदा ल पाँव परिस गा, शिव जी बइठे तेला। प्रणाम भांटो, कथे, बट ले देखी, ते कइसे आधा रात के आए? दीदी बलाए हे, हाँ, त ओकरे से निपट, इधर पूजा पाठ ल झन बिगाड़ किहिस। है नी? जाके प्रणाम करे लग गे, काबर बलाए? एक काम कर बहिनी, सीता जी सपना देखा दे जा, दुनिया में तोला मोला जानत हे, त देवी मन के उद्गार हो जाय, मैं एक ठन लीला रचत हंव। हव, त का सपना देखाऊं दीदी? अइसे कथे त सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। कई जोजन ले सुगंध देत हे, वो फूल ल प्राप्त करे बर सीता के मन में तृष्णा जाग जाय। अइसने सपना देखा। का का के हे? कथे सोन्ना के रूख, अउ रूख ह सोन के रहे, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूले हे ते कई किलोमीटर ले सुगंध देत हे। अइसे ओला सपना देखा दे। कथे हव दीदी, किहिस अउ चले लग गे योग माया। कहाँ? अयोध्यापुरी जात हे। राम जी अउ सीता जी शयन करे हे तिहाँ। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार। सब भजो मैं देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता तिहाँ माढ़े, जोत जलत हे नी देखत हस। हाथ ऊपर जोरदार, जे नी भजही देवता चघही। हव, महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आइन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माता, हम आइन तोर दुआर। दर्शन दे दे माया, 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 हम आइन तोर दुआर। चले लगे। सीता मैया शयन करे हे गा, वो तो योग माया सपना देखात ददा, हाथ ले अइसे कर दिस, फोकस निकले लग गे, एक दो थ्री, 50 गो मिल गे। सपना देखत हे, सुते हे, हाँ, अउ सपना बड़ सुंदर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सपना सपनाथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले लगे, कहर कहर महर महर, कई योजन ले सुगंध देथे। सपना दिखा दिस, योग माया वापस हो गे। आधा रात के नींद ह खुल गे गा, काका, सीता मैया के आई, ये घात सुंदर फूल हे दई, वो फूल कब मोला प्राप्त होही? देख, कोई अच्छा चीज देखबे ना, त मन में तृष्णा जाग जाथे, ये चीज ह मोला मिल जाए का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोला मिल जातिस का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर, ये फूल मोला मिल जाए। अइसे कहिके राम जी सुते रहे, तेला उठाए लग गे। उठ न महाराज, तब पति ल उठाना हे कइसे? चरण कमल ल पकड़ के, हे नी? आजकल कहाँ पाबे, उसने नी उठाए ददा। वो सुते रहे, तेला उधर खेत डहर नी जास। गरवा अरवा कूद दिही, सुतेच रथे दई दई। अब बिहनिया ल ते हुदरबे तो चाहा पानी पीही, नी पिए, सुसवाए रही खेत डहर। चाहा पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया ल झंझट हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति के चरण ल धरे हे, अउ उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल उठाए लग गे धर के, राम सरकार कहे लग गे, "काबर आधा रात के उठात हस ओ, का बात?" मैं सपना सपनाए हंव महाराज। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। ओ फूल ल मोर बर मंगा देते महाराज। राम सरकार कथे, "अब आधा रात के कते ल भेजहूं, सुत जा, बिहनिया भेजबो" किहिस। भगवान फेर सुत गे गा, नींद पर गे। अब एकर तो तृष्णा हे, काला नींद परे, हे नी, नींद नी परिस काकर? सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर टकटकी लग गे। होत बिहनिया नहा खोर के राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया घलोक नहा खोर के प्रणाम करिस, "प्रणाम प्रभु।" कथे, "सीता, रात के का बात ला कहत रहे?" कथे, "मैं सपना सपनाए हंव महाराज। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते।" हाँ, सोन्ना के रूख? कथे, "हव।" "त मैं तो 14 बरस बनवास गे रहेंव ते, वो एको ठन जंगल में पीकी नी फूटे हे सोन के वो। सोन के रूख नी होय।" अइसे कथे, "हम देखे हन दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल लान देते महाराज।" "त का फूल हे? गुलाब फूल हे वो? हाँ। दसमत फूल? नहीं। कमल फूल? हाँ। त चंपा चमेली? नहीं। का फूल हे?" "नी जानंव।" "नी जानस त कइसे लानही ओला? नाव ल बताबे त तो। अरे फूल का हे तेला बता तब मंगवाहूं।" "नी जानंव दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल अतका दूर ले सुगंध देथे, कई जोजन ले।" अइसे किहिस नहीं। तब राम सरकार कथे, "वो फूल ह फूल नी होय। हाँ, सीता, वो जीव जंजाल हे, वो जाथे लाने ल ते ओकर बबा नी बांचे, मरी जाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो सीता मैया कथे, प्रभु, ते सबले बड़े देवता, त गा, दुनिया के देवता। एला बजान ढोलक ला फोर दिही हो, कम से कम ताल ला त मिलाव। ता दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता, संत ज्ञानी करेगा गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर सीताराम भगवान ल कहे लगे, सीता जी कथे, मालिक, ते सबले बड़े देवता, मैं सात समुंदर पार चल दे रहेंव, है नी, रावण ले गिरिस हे, त रावण ल मार दे, अब मोला नान ले महाराज, है नी, त ओ फूल ल नी नाने सकबे वो। राम सरकार कथे, देख सीता, मैं मर्यादा ल पालन करे बर जनम लेंव, जे काम ल मैं करहूं तेल भगत नी करे, अउ जे काम ल भगत करथे ते काम ल मैं नी करंव। त दुनिया म ते नी सकत त कोन नानही? कथे, जे तीन ठन चीज में विजय पाए हे ना, उही ओ फूल ल नान सकथे। का का चीज में महाराज? कथे, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भूख लागबेच नी करे, है नी? जे सुतेच नी, नींद नी लागे, अउ नारी, ये तीनों चीज में विजय पाए हे, ते वो फूल ल नान सकथे। त ते नी पाए हस महाराज? कथे, हाँ, हाँ, मैं त नंबर एक के भूखर्रा हंव किहिस। बिहनिया मंदिर में भोग लगाथे पंडित देवता मन, संत महात्मा मन इहाँ खाथों। कइसे? 12 बजे, हाँ, भोग लगथे, राग भोग, तेला खाथों, सांझ कन अयोध्यापुरी में खाथों। हम भूख ल नी सहे सकन, तब तो सबरी गोई ल खा देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ नींद में झलोक मैं विजय नी पा सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद में झलोक मोर विजय नी हे। हव, हव, मंझनिया 12 बजे उहाँ मंदिर में आसन लगथे, उहाँ सुतथों, अउ रात के अयोध्यापुरी में शयन करथों, नींद में झलोक विजय नहीं। अउ नारी में, कथे नारी में झलोक विजय नी पाए हंव। काबर? 14 बरस बनवास मोला हो रहिस, तोला थोरे हो रहिस हे, लेकिन तहू लेग गेंव। तब ते नी पाए, तब कोन पाए? कथे एके झन, तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद अउ नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए। कइसे? 14 साल ले, हाँ, इकर बर नाम दे, करू कांदा सब अपन नी खाए। लखन लाल 14 साल ले उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न सुते नहीं हे, त तो सबरी माता के बोई ल नी खाही, जेला भूखे नहीं हे ते खाही, भूख नहीं हे 56 भोग ल नान दे। नी खांव बाबा, मोला नी सुहात हे जी। सबरी झलोक दिस दाई, "अरे बेटा, तहू खा ले," कथे, "इला दे दाई, मैं नी सकंव।" अपमान नी करे हे वो, वो व्रत में रहिस ना, 14 बरस ले खाए के नहीं, नियम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल महाराज 14 साल ले सुते नहीं, भाई बनवास हे जंगल में, राम अउ जानकी बर आसन लगा दे, अउ अपन धनुष बाण तान के रचरचात ले बइठे रहा। सबो के सबो तू सूत जही त बघवा चितवा तीर दिही गा। जंगल के बात हे, राक्षस मन के निवास हे, त जागे ल तो लागही का? त 14 बरस से आँखी नी लटकाय, नींद में विजय पाए। अउ नारी में घलोक विजय पाए हे लखन लाल। कइसे? जब बनवास निकलत रहिस ना, त सीता जी जहूँ किहिस राम सन, त उर्मिला घलोक कहाथे, "महूँ जातेंव महाराज।" "कहाँ?" "जंगल।" "काबर?" "दीदी जही तहूँ जाबे।" उर्मिला ल कहि दिस लखन लाल, "हैं? मैं उंकर मन के सेवा करे ल जात हंव, अउ राम अउ जानकी के वियोग में दई ददा मन खाना पीना ल तियाग दिही, रोही धोही त कोन सेवा करही? ते इहाँ रह।" अइसे कहि दिस गा। लखन लाल तियाग दिस ओला, चाहतिस ते भौजी जात हे, चल ओकरे संग संगवारी रबे कहिके। बात समझ आत हे? हाँ, लखन लाल कथे, "मैं उंकर सेवा करे बर जात हंव, अउ इहाँ दई ददा के सेवा ते करबे।" अइसे कहि दिस गा, अउ धनुष बाण धरिस अउ निकल गे। आरती करन नइ दिस उर्मिला ला। आरती धर के निकलत रहय ना, त लखन लाल निकल गे। काबर? ए आरती करही अउ रोही, रोही तहन मैं नइ जाय सकंव। माता मन, हाँ, रो देथे। मान लो घर में कोई नहीं हे, दुई दू हावे पति पत्नी, अउ ए मोटरसाइकिल धर के निकलत हे, अंडा जाना हे कहिके। कइसे? रंग रंग के गांव हे गा। ए डहर अंडा, ए डहर चिंगरी, बीच में हावे या छोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आज जात रहेन त, कोन गांव जात हो कथे? ए गोला वाला कथे, अंडा, अइसने गांव हे जी? कथे, त नइ रही जी। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर आएन त देखेन त चिंगरी गांव। अब कइसे करबे, उसने रिहिस होही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? आरती करन नइ दिस लखन लाल। हाँ, निकल गे, उर्मिला रोए लग गे, मालिक, आरती करन नइ दे। हाँ, मोरो प्रण हे, जब तक, हाँ, ते 14 बरस बनवास नइ आबे, तब तक ये जोत ह जलत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही दीपक में तोर स्वागत आरती करहूं महाराज, कहि प्रण कर दिस, उही ह जोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सती नारी उर्मिला अउ एक सती नारी सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो स्वागत आरती, विदाई आरती जला रही ते हा, 14 बरस ले जलाए हे जोत ला। तब जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। ओ जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग मैया, जगमागा जगमाग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 बरस ले जोत जले हे उर्मिला। ए, त नींद, नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए हे कोन? लखन लाल। उही वो फूल ल लान सकथे। सीता तब कहे लगे, त कहि देन महाराज लखन लाल, मैं नी कहां, मोर सेती मोर भाई 14 बरस ले दुख भोगे। हे नी, ते कबे त का, कइसे नी कबो दई? हमर बेटा बरोबर देवर हे, अउ हमर बात ल कइसे नी मानही? चले लग गे कोन हा? सीता मैया, सुंदर उर्मिला, लखन लाल ल भोजन दे हे गा। कइसे? अउ कभी भी कोनो ल भोजन देथो, त अइसे मुंह ल ढांक के भोजन देना चाहिए। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, हमन ल नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ल, माता मन ल, ये मुंह ल ढांकना, ये भारतीय संस्कृति हे। हाँ, कोनो ल पांव परत हस, त मुंह ल ढांक, अउ अचरा ल धर के पांव परो। कइसे? ये अचरा म आशीर्वाद आथे। प्रसाद घलोक भगवान के झोंकत हस, त अचरा म झोंक। कइसे? आप मन ला कहत, हमर कहाँ के अचरा फचरा। हमन हरन सोझे वाला, देन बाबा कही। पांव परई घलोक बिगाड़े हे हमन छोकरा के। माता मन बने पांव परही, मुंह ढांकही, चरण कमल मस्तक में लेगथे, हमी मन हरन जे कला पाथन ते कला खोधर देथन अइसे। वो जे कला पाही ते कला टमार देथे। जा। कतक उद्धार निहरत रबे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन मर्यादा म जियत हे, एकरे सेती भारतीय संस्कृति आगे बढ़े। अइसे, अउ केवल भारते वर्ष में अइसने मुंह ढांकही, सगा ही तेल पांव परही भारत वर्ष में, अउ दूसरा देश में जाबे नी, वो तो लुगरच नी पहिरी। ता ते छोकरी धुन छोकरा तेल चिन्हे नी सकत, वो तो हिप्पी कटिंग गा। हाँ, कोट जींस वींस लगही अउ सगा आथे पाँव वाँव नी परे त कइसे कथे? हाय कथे। हाँ, तोल पिराथे। हमन कहीं गड़थे पिराथे तब हाय कथन, ओमन सगा आथे त हाय कथे दुखही में। कतक अंतर हे हमर भारतीय संस्कृति में। अउ हमर डहर सगा आगे त, "कब आए बाबा? ये दे पानी, गोड़ हाथ धो, चाय पानी, ये दे।" अउ ओमन हाय कथे। मतलब ते आगे, मतलब मोला पीरा होत हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला भोजन दे हे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, कच्चा मिर्चा, न जी? हुमन झड़े हे आज एक ठन मिर्चा। हौ, वो ढोलक वाला नाने चने चार ठन खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे अउ सीता मैया चले लगे। कहाँ, कहाँ जात हे? लखन लाल भोजन पाते कक्ष में। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। ओ मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया। कई भुला गे रहे कथे हे। हौ, कई झन हा। वो भजन करे बर भुला गे, अब्बड़ जुवान के देखत हों गा, अइसे देखथों तो समझही कथों, नी समझत। करे हे। ता, हौ, कई ठन सुरता देवाय लागथे, कइसे करबे? हे नी? पहुंच गे सीता माता, अउ सीता माता पहुंचिस ना, ए उर्मिला, हे न भाई, दीदी आप कइसे लागथे? खोलिस कपाट लगा, टें, कहे कइसे? लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। ता, अउ राजा घर थोरे टीपा कपाट लगही वो, लकड़ी वाला खोले लगे, टें कहे कइसे। हाँ? सोन आज भी लगे लगे अयोध्या में। से गड़े गड़े हे। हे नी? ये दे, ये कोरस वाला। अउ गे रहन दर्शन करे ला, तइसे खोदरे अंगठा में निकल जातिस का। वो गड़े कब के तेह निकलही, उहाँ कतको जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो हाँ, बढ़िया निर्माण होथे भगवान के स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर सीता जी, आ दीदी, आ बइठ, बइठ। कहाँ हे लखन लाल? भोजन पात हे, हे नी? त मोला नी बला लेते माता श्री कही, प्रणाम करिस लखन लाल। कइसे याद करे? कथे एक ठन सपना सपनाय हे बाबू। का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते किहिस नी। लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे गा। भौजी, मैं 2-4 साल जियत हों, तेला जल्दी सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस बाबू? कथे मैं बने कथों। बड़े बड़े वीर गिन तेकर आज ले ना पता हे, वो फूल ल लाने नी सकिन, ना अपन मन खुद नी आइन। कइसे? अउ ते फूल ल भेजत हस उहाँ जात, अउ हम नी केहेन दई, तोरे भइया किहिस हे। कोन किहिस हे? कथे राम सरकार केहे। अउ राम जी के नाम सुनिस ना, लखन लाल कथे बड़े भइया केहे हे, कथे हव, लखन लाल ह लानही कही। हाँ, अउ उसने केहे हे तब जहूँ भौजी, हे नी? भले मोर प्राण रहय चाहे जाय, ओकरे आज्ञा ल पालन करे बर तो मैं जनम धरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कब जाबे बाबू? कथे अभी कहाँ जाहूँ भौजी, बिहनिया जाहूँ। हाँ, अब बिहनिया मोर बर भोजन बनाबे किहिस गा, खुश होगे। जहूँ किहिस तहान सीता मैया, करेला के भरता भर दूँ बाबू? कथे करेला मरेला नी जमे। हे नी, आलू गोभी, हाँ, हाँ, चना मना, नीही, रायता फायता, कहीं काम नी आय। मैं बतात हूँ तइसने भोजन बनाबे, त का के नियम के भोजन, का के नियम बाबू? बिन बरसा के पानी, बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध। सीता मैया कथे माछी के दूध? गाय दूध कती, छेरी दूध कती, ते लानते न दई। अई, ये माछी ल कइसे दूहबे? अइसे धरबे त पिचका जाही। अई, सूजी म लगाबे त मर्डर हो जाही। अब माछी के दूध कथे, त सोचत हे सीता मैया, हो सकथे 14 बरस ले बनवास में, ये जंगल में कोनो रोट असन माछी देखे होही। तब माछी के दूध कहात हे। अब मिलत होही त कहात हे दई। हाँ, अउ सात थर के अंधना रचबे, अब बिन आगी के भोजन ल बनाबे भौजी, अब उही भोजन ल पाक जहूं, तब वो फूल ल मैं लाने सकहूं। हव कहे बर तो कहि दिस गा सीता जी हा। आगे रात भर नींद नी परिस ओकर। बिन बरसा के पानी कहाँ मिलही, कोनो बाटल साटल में मिलत होही दई। अब तो किराना दुकान में गंगा जल ह मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो बाटल साटल में मिलत होही बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाले जमीन के अन। हाँ, माछी के दूध में आए तहां अटक जाए। माछी के दूध कइसे दूहबो ओला? अउ सात थर के अंधना रचना हे, अब बिन आगी के भोजन ल पकाना हे, कइसे पकाहूं? कहिके रात भर सीता जी नी सुते सकिस, होत बिहनिया, हाँ, होत बिहनिया सीता मैया रसोई कमरा में चल दिस, जाके देखथे गंगार मन में, वो तो बरसा वाला पानी हे, देखिस त गाय दूध भरे हे केटली मन में, कइसे? हाँ, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न के हे, ये तो सब बोए बरारे वाला धान चाउर ए ददा। अब कइसे करों? कहिके मुड़ी ल धर के बइठ गे सीता जी रसोई में। तब गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे ना, माता सीता ला गुनउल होगे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल धर के बइठे हे, याद करे लग गे, त कोन ल याद करिस ओ हा? अन्नपूर्णा माता ला। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। पार्वती मैया अन्नपूर्णा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, सब जतका व्यंजन बनत तोरे कृपा से बनत हे। आज लखन लाल भोजन बनाय ल कहे हे, दया कर देते, कृपा कर देते। कहिके माता के आवाहन करिस ना, अन्नपूर्णा माता तैयार होत रहय गा अयोध्या आय बर। तब जइसे तैयार होत हे ओतकी जुवार ओकर छोटे बहिनी आगे शाकंभरी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सागे भाजी के देवी वो। हाँ, वो फूल उल के हार नी पहिरे, भांटा, रमकलिया, करेला, बरबट्टी सब ल कोचक दे, अवर वो देवी सागे भाजी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अन्नपूर्णा छोटे बहिनी, अब वो पहुंचिस, वो प्रणाम करिस, प्रणाम दीदी, कथे खुशी रह बहिनी। हाँ, कहाँ जात हस दीदी? कथे अयोध्या जात हंव बहिनी। सीता जी हा बलाय हे, हे नी? तुहीच ला बलाथे, हमन ला कोनोच नी पूछे दई। त जाबे रे? कथे अब कते जातेन दई, ले तिही चल दे जा। ओकर समस्या के हल कर देबे जा। हाँ, त रेंगत रहय। कथे रूप रंग ला बदल ले, तोर रमकलिया भांटा ल देखे बर मरत हे अयोध्या के मन। कइसे? अरे देवी आते रूप रंग ला बदल ले त जाबे। त का बनों दीदी? कथे एक काम कर, राजा राठी घर मल्लिन मन जाथे, मल्लिन डोकरी मन। हे नी? हाँ, राम बर हार धर ले अउ सीता जी बर गजरा धर ले। हाँ, अब मल्लिन के रूप धारण करके जा। हाँ, तब उही दिन शाकंभरी मैया मल्लिन के रूप धारण करिस, ओकरे सेती पटेल समाज, मरार समाज के मन शाकंभरी ल इष्ट देवी मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी हे सबो के का? अइसे भाई वो देवी देवता हे ते सबके, लेकिन वो मरार मन के इष्ट देवता कार बनिस, देवी कार बनिस, वो मल्लिन के रूप धारण करके अयोध्यापुरी पहुंचे। हाँ, निच्चट डोकरी बन गे, चुंदी पाक गे, लौठी धरे हे झांपा में, हे नी? अउ गजरा, राम जी बर हार धरे हे, अउ चले लग गे गा। तब ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई। बजाव न सबो ल तो ममा दई बने बर। अभी नी बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नी कही हो। कम से कम ताली ल त बजाव दाई हो। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। जय। सुंदर। शाकंभरी मैया मल्लिन डोकरी बने हे, गजरा धरे हे, राम बर हार धरे हे, अउ पहुंचे लगे अयोध्यापुरी में गा, त द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अउ भाला ल अइसे कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना ऑर्डर। जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि बोल दिही, पोटा ल भसका दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखिन माता राम ला त भाला ल टार दीन, प्रणाम माता जी। कथे, "आव, आव, आव। हाव, कहाँ जात हो?" कथे, "गजरा धरे हूँ बेटा, रानी दाई बर हार धरे हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले, जाव, जाव। हाँ, प्रवेश हो गे। अउ जइसे प्रवेश होइस तब सीता जी बइठे हे मुड़ी ल धर के उदास गा, कहे लगिस, "सीता, हार लाने हूँ बेटी, तोर बर गजरा लाने हूँ।" माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के उधेरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के उधेरी फूल गजरा। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर माथ म टुकिया, 16 वो सिंगार, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के उधेरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के उधेरी फूल गजरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजरा लाने रहाय, ले उंकर राख दे दई, कहिस उदास हे मन, अउ मन उदास हे ते सिंगार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का दुनिया के चिंता ल तुमन दूर करत हो बेटी हो, हे नी? हाँ, भगवान राम कहत लागे, अब तोला का चिंता हो गे हे? कथे, का बतांव दई, मैं सपना सपनाए हंव। कइसे? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। वो फूल ल लाने बर लखन लाल ह जहूं केहे, अइ त भेज नी देस या। कथे जहूं कहाथे, फेर भोजन बनाए के, अइ त रांध दे। हे नी, आलू चना रहे ता उसने नहीं, त कइसे? नियम के भोजन केहे हे दई। कइसे भोजन? बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध। ओला कइसे दूहबो दई, वो तो मर्डर हो जाही, मर जाही। हे नी? अउ सात थर के अंधना रचबे, अउ बिन आगी के भोजन ल बनाबे। अइसे कहिके, अइसे किहिस तब तो बस, अइसे किहिस गा। शाकंभरी मैया बस कथे, अउ बस किहिस तहन तो खड़े होगे सीता माता। जानथस दई ते मैं बस कथंव। अइसे किहिस त तो कहे लगे, "बेटी, ये चुंदी फोकट नी पाके हे, हे नी? अरे त जानथस त बता न दई।" कहे लगे, "बेटी, बिन बरसा के पानी, आषाढ़ सावन भादो में पानी बरसथे ना, वो बरसा वाला पानी, कइसे? हे नी? हाँ, अगहन पूस में शीत बरस, अभी ठंडा के मौसम हे नी, अउ शीत बरसथे, वो बिन बरसा के पानी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त ओला कइसे सकेलहूं दई? कथे, एक काम कर, नावा कपड़ा मंगा ले अउ तोर अटारी ल तोपवा दे पूरा। हाँ, अउ रात के शीत गिरही त भीग जही, अउ भीग जही त कपड़ा ल निचोड़ के नावा पगही में राख लेबे। दूत मन ल कथे, "अरे दूत हो, काय, जाव नावा कपड़ा लानो अउ छानी ल तोप देव।" त एक झन दूत कथे, "काबर कपड़ा तोपवात हे?" त एक झन कथे, "बेंदरा झन आय कहिके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन बात नहीं हे भैया, राजा रानी जी, अउ वो जो आज्ञा करही तेला पूरा करबो। कइसे? हमर काम काम करना हे, तोप दे कहीं हो। कपड़ा ल तोप दी, अउ तोपिन त रात के शीत बरस गे, अउ शीत बरसिस त कपड़ा गीला हो गे, अउ गीला होइस नी, त ओला निचोड़ के पगही में राख दीन ददा। आधा, हे नी, पगही, शीत पानी, बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न केहे हे दई। त नी जानस बेटी? कथे नी जानंव। अरे पसेर चाउर तो हे, कमरछठ उपास रथो नी। हाँ, वो पसेर चाउर ल बोए नी, अइसने कन्हो कर जागे रथे, डबरा खटका म तेल उरर के नानथे। वो अदरा भुइयां, अइसे, ओमे नांगर नी चले रहा। त पसेर चाउर, अई वो तो 2 किलो हे, कथे, बस उही तो हे। हाँ, माछी के दूध, कहे लगे, बेटी, माछी वाछी दूध नहीं हे। कइसे? मंदरस ल माछी दूध माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माछी कहाँ दूध? है नी? मंदरस ल माछी के दूध माने गे। हव, वो फूल मन के पराग ला अर्जन करके, है नी, अपन छत्र बना के राखथे, उही तो दूध हे वो मंदरस। अई वो तो एक एक टीपा हे कथे, वो खदमोले वाला ह नी चले। सरी हेर हेर के खा डारे होते हे थोरे बन। कइसे? नावा वाला नंदवा। त कोन ल झारे ल कहूं दई? कमार भुंजिया मन ल कहूं त मासी ल भूंज दिही। है नी? हव, जीव हत्या होही। तब कइसे? त तुंहर घर तो नंबर 1 के रूख चघइया हे। सीता मैया कथे, टार दई नी चघे कोनो। कइसे नी चघे? वो गदा वाला ददा ह किहिस। बजरंग बली के मारे कोनो रूख बांची? अई ठउका बताय दई। उही ल बलाय लग गे हनुमान जी माला। तब, है नी? हे मारुति, हे मारुति, अउ तुरा चले आना। तुरा चले आना। तुरा दया कर, जय हो। तुरा दया कर, काम को बनाना। काम को बनाना। तुरंत आकर, तुरंत आकर, काम को बनाना। काम को बनाना। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। आए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। दुर्गा मैया की जय। हाँ, हमर तिरगा से आए हुए भगत, हाँ, शारदा मैया की स्थापना करे हे स्कूल में, है नी? ओकरे निमंत्रण कार्यक्रम दे बर आहे। अउ एक साल हो गे, 26 जनवरी के दिन होथे। हाँ, लेकिन ए दारी में 26 जनवरी महाराष्ट्र में रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र में भागवत कथा चलत रही, अउ उही दिन समापन होना हे। हाँ, तो आगे पीछे कार्यक्रम, हाँ, भैया जी घर होही तिरगा। सुने हो तिरगा? तीर नगा से कहे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तिरगा से आए हैं भैया मन, हाँ, उनकर ओर से। और परसदा में, हाँ, 2025 में 3 दिन के कार्यक्रम होही। हाँ, अभी नरिहर झोंके हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2025 में, हाँ, जनवरी में, हाँ, 10, 11, 10, 11, 12, हाँ, 2025 जनवरी में 10, 11, 12 तारीख के 3 दिन के होही उहाँ कथा। नेवता हे, सगा होही ते मन जही अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और भोथली में तो 16, 17, 18, हाँ, फरवरी में अभी कथा होना हे 3 दिन, चौथा साल हे उहाँ कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंदरस, हाँ, हनुमान जी प्रकट हो गे। हनुमान जी प्रकट होइस तब कहे लगे, "प्रणाम माँ, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव," कहा। "काबर बलाए हस?" कथे, "मंदरस लान देते बेटा।" त मंदरस तो हवे वो दू टीपा, कथे, "वो खदमोले वाला नी बने रे, नावा वाला लान दे, जा।" हनुमान जी कथे, "ले ठीक हे।" धरिस, हाँ, गदा अउ उड़े लगे हनुमान जी महाराज। तब अजी गर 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 चलन लागे भैया। चलन लागे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हनुमान जी उड़ते उड़ते जात हे मंदरस ले बर, त सात छतार के मंदरस माछी बइठे, वो कोन हे? भामड़ी देवी, भामड़ी, प्रेम से बोल भामड़ी मैया की जय। बस्तर के रक्षा करे हे दंतेश्वरी मैया अउ भामड़ी देवी। कइसे? अंग्रेज मन जब बस्तर में आक्रमण करिस ना, तब प्रवीण चंद्र भंजदेव राजा रिहिस हे, जेकर साथ में दंतेश्वरी माता के निवास। कइसे? ओकर कृपा प्राप्त रिहिस हे। तो कहे लगे, माँ, सब अंग्रेज मन तोप गोला बंदूक बम धर के आत हे, अउ हमन धनुष बाण वाला हन, कइसे करा? प्रगट होगे भामड़ी देवी, फिकर मत कर रे, एको झन नइ आय सके इहाँ की। अब बंदूक वाला मन आत हे, जब भांवर उमड़ी, भांवर माछी गनगन गनगन आय, वो माछी ल कइसे टीपबे? अई टीपे ल सकबे, के ठन बम चलाबे ओकर बर? ओ आय ददा, रबारब चाबे, आ पिरात हे, कथे मर नइ पिराही, वो तो अंगरा आगी सही चाबथे हो। जादा चाब दिही ते आदमी मर जाही, अतका गर्मी बढ़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग्रेज मन बस्तर में आक्रमण करे नइ सकिन, वापस भाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भामड़ी देवी, हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम। हाँ, माँ कथे, कइसे आय बेटा? मंदरस बर आय हंव, कोन भेजे? सीता माता। त डब्बा बनाने हस गा? कथे, कहाँ डब्बा? त कामे धरबे? गदा ल चपक दिस खनखोरी। पसर ले में धरहूँ। नानमुन पसर थोरे, अलवा जलवा जोगी डबरी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्वत ल उठात तेकर पसर नानमुन हे जी। कइसे? लदलद ले एक पसर। हे नी, भाई के वो, खंग जही तऊ नानहूँ किहिस। गदा ल खनखोरी म चपके हे, अउ एक पसर मंदरस ल धरे लदलद। अउ चले आत रहय ददा हनुमान जी महाराज। हे मारुति सारी, राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी, राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी, राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी, राम कथा का सार तुम्हारे आंखों में। दुनिया भर के सब भक्ति का, दुनिया भर के सब भक्ति का भंडार तुम्हारे हाथों में। हे मारुति, हे मारुति सारी, राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी, राम कथा का सार तुम्हारे आंखों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। ओ जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर हनुमान जी मंदरस लेके ले आइस। हाँ, सामान मिल गे अब गा। सात ठन अंधरा रचिस सात थर के। हाँ, सादा गइया गोरस, लौंग इलायची। हाँ, बिन पसे, हे नी, पसेर चाउर डार दी। हाँ, काजू, किशमिश, मंदरस डाल दे हे, अउ बइठे हे सात थर के अंधरा रच के। तब बिन आगी के चुरही, 1 घंटा होय फेर छियाही, ये त अंधरा नइ आय हे दाई। कइसे करथस बेटी? कथे, बिन आगी के रांधबे के कइसे गोठियात, बिन आगी के कोनो चुरही आ? बिन आगी के भोजन बनाबे केहे माँ। कहे लगे, बेटी, त तोला ज्ञान नइ हे। कइसे? अरे राम के नाम में अतका पावर हे, राम के नाम जपबे नी, तो अंगरा बसरत ही ते शीतल हो जाही। हव, अउ ओकर कृपा होगे, त शीतल हे ते ब्रह्मांड गरम हो जाही। भक्त प्रहलाद ल नइ देखे हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता म बइठ गे, चिता म बइठ गे ते कहींच नइ होइस। कइसे? आगी म बइठही ते बाँचही। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा दे तेमे प्राण निकल जाही ददा। चिता म बइठतिस ते बाँचतिस, लेकिन राम के प्रभाव देखो, हे नी, वो सतयुग के ते आज भी प्रमाण देथे, होली जला, होलिका, अब बिहनिया जाव खुदर दे ओला, अब वो राम राम कहिके रेंग दे, 10 घांव रेंगबे तभो कनी फोरा नइ परे। आज भी प्रमाण हे ओकर, हमन तो हर साल रेंगथन भाई। कइसे? अब एक कनी तोर घर में अतकी बड़ तिलगा ल परे रहन दे तो, कोनो लछरहा झलो को अंगरा म पाँव ह पर गे, ते उद्दे फोरा आ जाही, आई, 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 मर, जरे था सब कइसे कर। अउ राम के नाम लेके वो चिता म रेंग देबे नहीं, कहीं नइ होय ददा। आज भी प्रमाण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम ले जप बेटी, ये सात थर अंधना ल कथस, वो ब्रह्मांड ह गरम हो जाही। उही दुनिया ल चलात हे। तब सीता जी माला धरिस अउ राम के नाम के माला जाप करे लगे ददा। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला। शुरू करिस हे, वो तो खीर बने लग गे दादा, अमृत के समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक में सुगंध पर गे लखन लाल के, कथे बा प्रसाद बन गे तइसे लागथे दादा। पहुंच गे, बन गे माँ प्रसाद जी? कथे हव, लान लान। त सोन के थारी में निकालत रहे, सोन के में नी बने, नावा पात्र पतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्तल में निकालिस, ओतकी जुवार हनुमान जी आ गे, कथे हव, मैं नाने बर खाए बर ते। अब बइठ भइया, किहिस अउ बइठिन। अउ दोनों ल पुत्र माने हे सीता जी, अउ लखन लाल अउ हनुमान जी। वो लव कुश मन बाद में आइन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी अउ लखन लाल पुत्र बरोबर प्रेम करे। हव, बइठारिस, दोनों झन खाइन अउ नियम के भोजन, जे वो भोजन ल पाही, ते फूलबासन ल नानही। लखन लाल भोजन पाइस, प्रणाम करिस, राम सरकार के पांव पर के कमर में तलवार, धनुष बाण धरे हे, निकले लग गे दादा। हाँ, उर्मिला रोए लग गे, मालिक, वो दारी गे ते 14 बरस बर गे रहे, ए दारी कोन जनी कतका दिन बर जात हस। आरती करन देबो कहिके आरती ल धरे हे, तिलक लेत रहत आंसू डबडबा गे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, तोर आंसू नी गिरना चाहिए, तोर आंसू ल देख के जाहूं मैं।" अइसे कि फंस गे सती नारी हे, अब डबडबा गे आंसू हा, अउ झन गिरे कही त ले त कइसे करबे? उर्मिला ऊपर धार देखिस अउ लबलबा दिस अउ खुसर गे। इसने करके देखू ना, अच्छा टपके ल धरत रही, ततका जउन ऊपर धार ला देख दे अउ लबलबा दे, वो फिर खुसर जाथे। अरे दा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला मैया आरती करिस, जाव महाराज, काम पूरा हो। राम सरकार के पांव परिस, माता मन के पांव परत हे, अउ चले लग गे गांव वंदना करके। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। जनम देवैया करम लिखैया, जनम देवैया करम लिखैया, दाई ददा तोला समझहूं। मोर गांव के, जय हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। मोर गांव के शीतला माया तोला बंदवो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। मोर गांव के बूढ़ी दाई तोला बंदवो। मोर गांव के शीतला माता तोला बंदवो। मोर गांव के बूढ़ी माई तोला बंदवो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदवो। गांव वंदना करके जात हे देवी देवता के। पहिली सियान मन नियम बना रही, सदा भवानी दाहिनी अउ सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। अतका वंदना करके चल दिन त ओकर काम पूरा हो गे। आजकल वंदना बिगाड़ दे छोकरा मन। आजकल के वंदना गड़बड़ हे। सूत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान, बीड़ी, सिगरेट। अइसे कथे आजकल, हे नी? ओला भले कहीं मत दे खाए ला, लेकिन ओला गुटखा दे दे, हाँ, बीड़ी दे दे, मंजन दे दे, खुश हो गे। जोरदार व्यवस्था हे यार, कहियो खाए ल भले मत दे ओला। आजकल बड़ा स्थिति गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल प्रणाम करिस, सीखे पढ़े घोड़ा में बइठे हे, चले लग गे लखन लाल महाराज। तब मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। ये कनी जगह दे दे, दौड़ी घोड़ा हो दे। हाँ, वइसे दौड़े ल धरथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता जब कीर्तन में गे रहन गा, वहाँ कांकेर डहर, अउ इसने पाटा लगा दिन गा कीर्तन, हे नी, छट्ठी वाला कीर्तन हे। अउ पाटा लगे त दू ठन पाटा जोड़े रहा, हे नी, अइसे, त प्लाई बोर्ड वाला पाटा, अइसे ठेसे वाला, नान नान पट्टी लगे रहा रेडीमेड। अब बइठे हन, एक ठन पाटा में मन बइठे, एक ठन पाटा में ढोलक वाला वो हमें, अउ एक ठन पाटा ये धारे हम। अब चलत हे कीर्तन, अब वो चल, वो दमकात हे, चाकू कर कइसे, अब ये अइसे करिस गा। से वो अतका बड़ पट्टी रहा के खसक गे। से लच लच होई त नहीं हो। खसक गे, प्लाई बोर्ड कहाँ भैया, अइसे टंगाइस हो भाई। ये दोनों धार उधार होगे, मैं एके झन थोरे संभालतेंव। कइसे हो, दू झन होतिस त अइसे पेटी उधार खसके। मैं कहेंव कइसे पताल लोक जात हन का रे कही, वो टंगात रहय। त उ दिन ले मैं नइ बइठंव ओकर संग, ते अलग रह उधार, तोर कोई सुल नइ रहय कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घोड़ा म बइठे हे, चले लग गे, नइ जानत हे वो फूल कहाँ मिलही। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल कहाँ मिलही तेकर कोई अता पता नहीं। भगवान भरोसा, लखन लाल निकल गे गा। अब भगवान के हे मतलब मिलबे करे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात हे, चलत चलत अंधेला होय लग गे ददा, दिन बुड़ गे, दिन बुड़ी तब लखन लाल उतर गे, अउ घोड़ा के बागन धरे हे, जंगल के राह चले जात हे। चिरई करे चांव न कांव करे कांव, बाघ भालू करत हांव हांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधेरी रात हे त बागन ल धरे हे अउ लखन लाल घोड़ा धर के रेंगात हे। एला पार्वती मैया शिव जी ल बतात हे। हाँ महाराज, ये लइका के जीवन में दुखे लिखे हे सो। देख तो, 14 बरस ले, है नी, सीता अउ राम संग बनवास भोगिस हे, उहाँ सजा भोगिस। आज वो दे सीता जी के सपना देखाय त फूल बर जात हे, न वो गाँव जाने, न कहाँ मिलही तेला जाने, न वो फूल के पता नाता, अब ये निकल गे हे। अइसने दुख मिली। शिव जी कथे, तिही सपना देखाय, टिंग, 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 टिंग। अब जा ना पूरा कर। पार्वती कथे, बिना विश्वास के पूरा नहीं होय महाराज। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। अब जेकर में ते हे, तिहीच नहीं रबे, तब कइसे पूरा होय? दया ते कर दे। भले वो लीला मैं रचे हों, लेकिन तोर सहमति बिना वो पूरा नहीं होय मालिक। दया कर दे, ये लखन लाल ल रद्दा ल बता दे। कथे जाओ, कथे सांप डेड़ू ला छोड़, रूप रंग ला बदल ले तब जाबे। शिव जी साधु के रूप धारण करी, गंभीरा नाम के साधु। हव, पगड़ी बांधे हे, दाढ़ी बाढ़े हे, कंडील, कंबल अउ चिकारा, चेंको रेंको वाला खड़ऊ पहिरे हे, कंडील जलत हे। अब ओती लखन लाल आत हे, तेती कंडील जला के चिकारा बजात आधा रात के जंगल में ये चले जात। त गा, श्री राम जय राम, जय जय राम। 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 चेंको रेंको, चेंको रेंको, चिकारा। अभी आथे कि मंगइया मन। हव। त गा, चेंको रेंको कहत रहा। त शिव जी गंभीरा नाम के साधु बने हे ददा। अउ ओती लई देखिस साधु त प्रणाम करे लगे, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "अरे, ये जंगल में ते अकेला का करत हस?" "का बतावं बबा, मोर माता जी सपना सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। उही फूल ल मैं लाने बर जात हंव।" शिव जी कथे, "बाबू, वो फूल उल ल भुला जा, घर चल दे, तोर जीवन ल बचाना हे।" तब तो लखन लाल कथे, "महाराज, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। मैं बचन दे के आय हंव, भले वो फूल ल नइ लेगहूं, लेकिन वापस नइ जांव, भले मर जांव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बइठ, रात के कहाँ जाबे, बइठ नीचे धुनी लगा के, जा अंगेठा लान। ओ लकड़ी लानिस, धुनी जलाय हे, अउ धुनी जलाइस तहान शिव जी कथे, "दे, एला साफ कर।" काला? गंगा राम ला, अइसे किहिस ओ। हाँ, रोट के चिलम ला दिस ददा। नाव गंगा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काय कथे गंगा राम, इसने नइ जानों बाबा, मोर जीवन पुरखा म नइ देखे। शिव जी ओला साफ करिस, किलो किलो गांजा भरे हे, सरर सरर के डीजल मशीन सही धुंगिया फेंके। त गा, शंकर जी चिलम हे, आजकल गंजेड़ी मन ह डुप्लीकेट करत हे। उंकर चिलम ह बनी हे बाबा, ए दतकी बड़। गांजा नइ हे, गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। अउ जे करे धुकुर पुकुर, ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, अस खसई खांसथे, अबक तबक मर जही कारे कहे के। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद त नइ पीबो। त शंकर जी जहर ल पी दी, चल न मसोद घोर के पियाथन तोला। मरइया अजर हा ते पीबे त बाँचबे। शंकर जी अजर अमर हे तही ल पी दी। वो दुनिया ल बचाए बर पीथे, ते ह दुनिया ल बचाए बर पियत हस, धुन ते मरे बर पियत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पीते दुनिया कल्याण हो गे। जरा सकल सुर बिन विषम गरल जहि पान किया। वो जहर ल नइ पीती त हमन बाँचतेन, त हमर सेती वो पिए, ते काकर बर पियत हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे अच्छा चीज के तुलना करना भाई, गलत चीज के तुलना का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु हे वो, साधु का काम हे? भिक्षा भ्रमण करना, सही उपदेश करना, वेद पुराण के बात बताना। बाम्हन के का धर्म? पांच घर मांग, अउ पांच घर ले उपरहा मांगे के नहीं होय। सुदामा चरित्र सुने हो नी? कर्मकांडी बाम्हन, पांच घर मांगे, छठवां घर नहीं जाय, भले लइका लंघन सूत जाय। हे नी, लइका रोय दे न माँ भात कहिके, फेर छठवां घर जाने वाला नहीं। तब भगवान ओला तीन लोक के संपदा ल दे देतिस। कइसे? आधा टुकड़ा, हे नी, भात के आधा टुकड़ा ल दोनों झन भगवान ल भोग लगा दी, नानमुन त्याग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अउ आजकाल के पंडित ह पांच घर लगा सकथे, 10 गांव मांग दी, भोरहा मत रह दे। हव, ये झन उसने पंडित रहय गा, बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहय। हव, अउ मांगे ल चल दिस ओहा तिहार बर, त पहिली रोटी पीठा ल तिहार के दिन रांधन। चीला ला हरेली तिहार के दिन खान, एती ल देख न, चीला चूरा ते डहर दे। तेल देख खास। हे नी, तिहार बर खान चीला ला। हरेली ले आज चीला खाना हे कहिके। वो चीला खाए बर नांगर वांगर ला धो डार। हे नी? अब चीला के कोई महत्व हे? ते रोज डोसा खा ले होटल में जाके। चीला का महत्व हे नी? बरा सोहारी खान तिहार बिहार बर। कोई महत्व नहीं बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फागुन तिहार के दिन गिस गा, वो बरा रांधत रहा एक घाव, चना ले, हे नी? वो भिक्षाम देहि मातरम, कथे, "आव, आव महाराज, आय, आय।" बरा रांधत हो दई, कथे, "हव, रांधत हन बाबा।" "हव, खाहू बाबा?" "अब देते त खातेन दई।" "अब बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव," किहिस। पीठी, दार के पीठी ल दे दिस गा। वो बाम्हन धरिस अउ घर आ गे। अउ घर आइस तब ओकर, हव, महाराजिन ल कथे, "महाराजिन," कथे, "काय?" "एला बरा बना, अब मैं नहा के आत हंव।" "काकर घर?" "तोला का करना हे, बरा खाए से मतलब।" कइसे? बाम्हनी रांधे के शुरू करिस गा। अब दुए झन तो अन दई, काला नान नान बनाहूं। हर रोज पांच ठन बना दिस ओ। बड़े बड़े पांच ठन बरा। अउ पांच ठन बरा बनाइस तहन बाम्हन नहा के आ गे। देवो भात, अइसे किहिस त भात दिस, दू ठन बरा ल बाम्हन ला दिस गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हे?" "पांच ठन।" "त मोला दे न तीन ठन वो।" "नी देन दई, जे खाए आंख ते खाए पांच," कहा। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे ना वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम्हनी नी दी, दोनों में होगे झगरा। बाम्हन उठ गे, "नी खांव," कथे, "झन खा दई, दू दी ठन तो दे हन तोला।" दू ठन बरा थारी माड़ गे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े। कइसे? अब बाम्हन सुत गे रिसा के, बम्हनी घलोक रिसा के सुते। ओती ओ मुंह करे हे, एती ए मुंह करे हे, मंझनिया दोनों नी खाइन। अब बाम्हन रिसे रिस में कहि दिस गा, "जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही।" बम्हनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर," किहिस। अउ दोनों झन सुत गे, मंझनिया बीत गे, सांझ हो गे, दिन बुड़ गे ददा। अउ दिन बुड़िस त बम्हनीन कथे, "अई, दिया बारे के बेरा हो गे, उठ जांव का दई? हई? अउ उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, मैं नी उठंव दई," किहिस। दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती पूजा के समय हो गे, उठ जांव का, आरती कर देंव का? आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं।" वहू नी उठिस। त मंझनिया नी खाइन ते नी खाइन, संझा नी खाइन ददा। अब दूधी जुवार ले नी खाइन, नींद परही वो। भूख में 11-12 बजत ले छटपटई, अउ भूखा में अइसे नींद पर गे, ते बिहनिया पोहई तेला नी जानिन। बनिहान निकल गे, 8 बज गे। गांव के मन कथे, "अई, ये महाराजिन घर के द्वार के कपाट ह बंद हे या, कइसे नी उठत हे, सुलमुलात नहीं हे।" जा खटखटई, "ये महाराजिन, अई उठो नहीं या, वहां 9 बजत हे, चीट न पोट। अई उठ ना या, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराजिन भीतरी मने मन में कहा, "मैं नी उठों दुखही, तोर सन गोठियाहूं त हम दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं।" नी उठिस गा। "ये महाराज, अई उठो नहीं गा, तुमन वहां पूजा पाठ करो त हमन उठन, आज वहां सोवा पर गे दई, उठ ना।" महाराज कथे, "मैं नी उठों, उठहूं गोठियाहूं त मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" उसने चिल्लात चिल्लात गांव के मन सकला गे। सियान मन कथे, "का हो गे? एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते कहीं नी करत।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेल भीतरी ल बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "भगवान मांग जांच के कपाट लगा। अब एला टोर दी, काला ओधाबो, टोरन दे, हम नी उठन," किहिस। अउ मारिस धक्का जवान मन, कपाट टूट गे। अउ कपाट टूटिस तहन ढन गे, बाम्हन ल जाके हलइस, "उठ न महाराज, हे महाराज।" त मने मन में गारी देव माला, "टोर तो डारे हो, काला उठूं," कहि। कपाट ल टोर डार रहा हे, नी उठिस गा। अउ गांव के मन कथे, "नहीं यार महाराज हे, ओ हला डारेन जी हमन।" "नहीं हे महाराज, बीत गे। जाओ महाराजिन ल देखो, ओ माता मन रोना राही करत जात हे। उठ न बहिनी, उठ न या।" ओ तरी तरी कहा, "नी उठों दुखही, तोरे कहे ल उठ जाहूं, मैं गोठियाहूं तहन मैं दू ठन बरा खाहूं का, हम तीन ठन बरा खाहूं।" नी उठे। हाँ, गाँव के मन हला डारिन, झुला डारिन, बम्हनिन चीट नपोट, अब बाम्हन तो मरिस घसिस होइच गे। हाँ, गाँव के मन कहत हे, वो मैं हलाएँव भइया, नहीं हे, अइसे कहत हे। अब माता मन हलाइन, चीट नपोट। यहू नहीं हे, सती हो गे, सती हो गे। वो सती नहीं होय, अति करत हे दुखही। मरे के एक्टिंग करत हे सती। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे गाँव में, बाम्हन बमनी बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो। वहू सुनत हे। बमनीन कथे, निकालन दे दई, हम नी उठन किहिस। चिता लेसे बर लकड़ी निकालत हे। कइसे? चैली बंधा गे, हंड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, कपड़ा ओढ़ा डारिन। आघू म चार झन बाम्हन के लाश ल बोही, पाछू म बमनीन के लाश ल, अउ लई छीते के शुरू हो गे। राम नाम सत्य है, सबके यही गत्य है। बमनीन कथे, छीतन दे, हम नी उठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, चले जात हे। त ओती ले एक झन पुलिस वाला आ गे गा। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म ही पुलिस वाला कथे, रे, दो दो लाश है क्या है? महाराज महाराजिन हे साहब, अउ दोनों झन बीत गे, त मसान गड्ढा लेगत हे। अइसे किहिस गा, महाराज हे? कथे, हाँ। चलो भाई, हम भी चलते हैं कहिके, वहू चल दिस मसान गड्ढा। त घोड़ा रहय, त घोड़ा बर खूंटा ठेंक दिन, अउ बागन ल बांध दिन, अउ सियान मन पुलिस वाला सन बइठ गे। अउ पांच झन जवनहा टूरा मन ल कथे, जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पच लकड़िया डारे बर आबोन किहिन गा। त पांच झन गिस, त एक झन डारा डोलात हे, अइसे ओमन सुते हे तेकर। चार झन मन चिता रचिन, त कथे, पति पत्नी तो या, काला अलग अलग रचबो, एके म रच देव किहिस। बड़े जहन चिता रचिन गा, है नी? अउ ओकर बाद बाम्हन ल सुतइन, उहां ल बम्हनीन ल, ऊपर म अब्बड़ खोटला ल मढ़ाइस हे बाम्हन के छाती में। बाम्हन कथे, भगवान इसने म आगी धरा दिन। अइसे किहिस अउ फेंकिस ओ खोटला ला, भड़ाक ले। ले वो, ते तीन ठन खा लेबे किहिस गा। बमनीन उठ के, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, ते आघू गोठिया हे, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन। रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बमनीन जाग गे। बमनीन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन दू झन ला, ये रचइया मन भागही तो बइठइया मन रही हो। जब भगई भागी, सबो झन भागी, पुलिस वाला होय ल का होही? पुलिस वाला घोड़ा म चघ गे ददा, वो खूंटा ल हेरन नी पइस। मारिस कोर्रा, खूंटा घोड़ा टोर दिस गा खूंटा ल, घोड़ा। अब बागन ओर में खूंटा बंधा हे, टूटहा खूंटा। अब जब घोड़ा भागे, त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहय, मैं कहींच नी करेंव दई, आय भर रहेंव मैं हा कहा। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, भागो, भागो। कइसे? बाम्हन अउ बमनीन जाग गे। बमनीन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहा। अउ बाम्हन ह दू झन ला, जे रचइया रहय ते मन गोड़ा तरी म खुसरे रहय गा। अरे निकल ना रे, कथे नी निकलन वो, हमन ला चीन डारे। अउ बमनीन तीन झन ला खाहूं कहा। कपाट लग गे घरो घर, एमन झगरा होत आत हे। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन कहा। अउ गली म रेंगत आइस गा, त छेव घर के हा, अइसे कपाट के सेंध वाले देखत रहय। उदी उदी आवत हे, कथे, झन गोठिया दो कहा, हमरे घर पांच झन हन कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच गली म आइन तब कहे लगे, बाबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा झगरा हे, है नी? तब हिम्मती रहय, मंतर जंतर जाने ते मनई, काय? कथे, मरे वरे नइ अन बाबा, बरा झगरा हे, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन बरा खाही। अउ सियान मन कथे, हत तोरे अजरही नजर हो। तुंहर बरा के सेती दूसरा के प्राण निकल जातिस। जा तुंहर बरा ल खा डार। जाके बरा ल देखिन ते लरा गे रहय बरा। दिन भर अउ रात भर में बांची हो, अइसे टोरिन ते लार ओरमात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न बाम्हन खाइन, न बमनीन खाइन, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन। कइसे? त लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीधी सा रात भर समय बिताए लगे, कोन? लखन लाल सेवा करत हे, है नी? हाँ, शिव जी कहे लगे, महाराज, मैं सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। उही फूल ल लाने बर जात हंव। आप तो त्रिकालदर्शी हो, है नी, सब जानने वाला हो, बता देते। कहे लगे, बेटा, वो जगह बड़ा मौत के जगह हे रे, उहाँ जिन बड़े बड़े वीर ते मन वापस नहीं आय। तब तो लखन लाल कहे लगे, तोर कृपा होही ते मोला प्राप्त हो जाही महाराज। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जाथे कथे मालिक। त ते तो बड़े जान संत आ, दया कर देते। कथे सुन बेटा कि साल केवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी हे, सात झन मन सतबहिनी देवी हे, अउ आठवां नंबर के हे मनुष्य तन, है नी? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, उही देवी मन बनथे, अउ ऊपर में फूल फूलथे ना, वो फूलबासन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला जे प्राप्त करे बर जाथे, ते देवी मन से विजय नहीं पाए सके। सतबहिनी माता मन से विजय पाबे, एकरे सेती आदमी अपन प्राण ल गंवा देथे। त कइसे विजय पाहूं महाराज? कहे लग गे, हाँ, तोला वो साधु रूप में जाना पड़ही, साधु रूप में। क्षत्रिय रूप में जाबे त उहाँ प्रवेश करे नहीं सकस। साल्व देश, साल केवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात झन मन सतबहिनी देवी, उही मन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अतका बनथे। ऊपर में फूल फूलथे ते फूलबासन कन्या, उही मनुष्य तन। अउ वो मनुष्य तन ला प्राप्त करे बर जाथे, लेकिन वो देवी मन से हारथे अउ प्राण ला गंवा देथे। त कइसे करहूं? तोला साधु बने लाग। त मैं कइसे साधु बनहूं बाबा? कथे बना दिस गा, तो शिव जी हे, एक दो त्री, 50 डोमरी कही कइसे? हाथ ला करत देरी हे, दाढ़ी मेछा सब झोली, ये धनुष बाण ला एमे कोचक दे रहा, कतका जवान दिन्नर दिन्नर शुरू होही पता नहीं लगे। भाई दुश्मन के नगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला दे दी दादा एक ठन, ये माला ल धर, कोई भी संकट आही ना, त शिव जी के नाम जाप कर देबे, अउ अपने शिव जी, अउ माला दे दिस, जगत गुरु हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला ल पहिरा दिस गा, अउ आँखी ल मूंद बेटा, तोर भुजा में छे कोरी जुगती मोहनी का वाहन करत हे, है नी? हाँ, आँखी ल मूंदे हे, शिव सहाय। आल्हा के बल ल काबर नहीं जानिन आदमी? आल्हा कतका बल रहिस हे? हाँ, छे कोरी जुगती मोहनी ओकर भुजा म निवास रहिस हे। अब मैहर के शारदा मैया कृपा, एकरे सेती आल्हा के बल ल कोनो जानेच नहीं पाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुजा म विराजमान होगे काकर? हाँ, लखन लाल के भुजा में। वो तो इसने बलवान हे, शेष के अवतार के नानमुन हे, जे धरती ल बोहे हे। अउ ओकर भुजा म देवी के निवास होगे। अब देख बेटा, तीन ठन चीज बतात हंव, कइसे? साधु के रूप ल त्यागबे मत, क्रोध मत करबे, है नी? साधु के रूप ल त्यागना नहीं हे अउ क्रोध नहीं करना हे। क्रोध में बुद्धि नाश होथे, अउ साधु रूप ल त्यागबे त फेर उहाँ खतरा तोर बढ़ जाही। हाँ, त कइसे करंव महाराज, कइसे जानहूं? अइसे किही तब 16 कोस के अमरइया हे, अउ बीच में सरोवर हे, शिव जी के मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सतबहिनी मन आधा रात को सरोवर में स्नान करे बर आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओमन तो आठ बहिनी का महाराज कथे, वो फुलबासन नहीं आय ना, देवी मन आथे स्नान करे बर। ओमन निर्वस्त्र स्नान करथे बेटा, उही छल में बड़े-बड़े वीर मन प्राण ल गंवा देथे। निर्वस्त्र स्नान गंगा में। हाँ, निर्वस्त्र स्नान करही, ओतकी समय ते कपड़ा लुका देबे उनका। लखन लाल कथे, कइसे गोठियाथस महाराज, मैं क्षत्रिय हूँ अउ नारी के कपड़ा ल कइसे लुकाहूँ? त ओमन देवी छल करत, त ए भुजा म बइठे ते का काम करही, ओकरे बर भेजत। अउ कपड़ा लुकाबे, तब जाबे अउ कबे, है नी? हाँ, तुम्हर छोटे बहिनी दान करो, तब कपड़ा ल दूहूँ कहि कबे। हाँ, संकल्प करवा ले। फुलबासन, क्रोध मत करबे, अउ साधु रूप ल त्यागबे मत, तहन तोला फुलबासन मिल जाही। कथे, हव गुरुजी। कहि जइसे आँखी मूंदिस हे, शिव जी अंतर ध्यान होगे, अउ लखन लाल आकाश मार्ग मुड़े लग गे। काबर भुजा म देवी मन के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते, अरे साल्व देश को पहुंचे। चलते चलते, चलते चलते, अजी साल्व देश को पहुंचे हैं। अजी साल्व देश में जा करके, अजी साल्व देश में जा करके, मंदिर निवास जी करते हैं। चलते चलते, चलते चलते, अजी साल्व देश में पहुंचे। पहुंचे लग गे। कोन हा? हे नी, लखन लाल। उही अमरइया कर पहुंचिस गा। 16 कोस के अमरइया, बीच में सरोवर, काजर बरोबर पानी दिखत हे। हाँ, शिव जी के मंदिर देखिस, कथे, "बा, इही सरोवर हरे।" उही शिव जी के मंदिर में बइठ गे, माला जाप करत हे। ओला भूख लागे, न नींद लागे, वो तो विजय हे, न खाए के जरूरत हे, न सूते के जरूरत हे। भजन करत हे ददा। 6 बजे बइठे हे ते 3 बजे लग गे, पहाट होए लग गे। ओतकी जुवार ओमन सब निकलिन, सातों बहिनी स्नान करे बर सरोवर में जाए बर। 16 सिंगार करे हे अउ सातों बहिनी चले आत रहन। तब सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया। पहली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे, हे नी? हाँ, गोड़ हाथ लमई ते नी भाजे ददा, अई घुच न बहिनी, जांगर जांगर पिरा गे, हे नी? वो तो आराम फरमात हे, कहाँ? हव, काकरो ऊपर ओधी ते काला भजन करे। अब मुंह फारत ते समझ जा। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear मस्ताना। टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू कर। तहू मन, एमन हिच गही। हमीच मन भजबो, ओहू मन तो खाए हे कही। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया। उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कहीं सही फटर फिटिर करत हे। कई झन लइका धरे ते मन नहीं टांगत हे, काबर अइसे टांग दिही तो ओकर लइका उलन जाही। तो ओकरो बर बतात हन, आगू में बइठे तेला थोभत रहिसे। कम से कम हाथ के तो उपयोग करो। तब दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। लखन लाल माला जाप करत हे अउ सातों बहिनी स्नान करे ल पहुंचिन उहां गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंग में वस्त्र नहीं है। हाँ, जजरंग जजरंग कूद दिन पानी में। ही, छूने आ, ही, पानी बुड़ौला खेलत हे। देख, कइसे निर्वस्त्र स्नान गंगा में करे के नहीं हो। हाँ, भगवान चीरहरण करिस त कारण का हे? कइसे? भाई, ये वस्त्र काबर बने हे? मर्यादा बा। भागवत कथा के प्रसंग में हे, ग्वालिन मन के भगवान कृष्ण कपड़ा लुका दिस। हाँ, ये कपड़ा काबर बने हे, एकर महत्व ल समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत गंगा में, हे नी, तो गंगा जी बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। कइसे? अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे गंगा में, तब वरुण देवता के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। नानमुन बात हे का? ओकरे बर तो मर्यादा बने। ए मन देवी हे, सत बहिनी अउ इसने स्नान करत हे। हाँ, लखन लाल कथे, माँ, ए नी, ए कपड़ा टार देते हो कल। वो तो छे कोरी जुगती मोहनी हे दादा। अब देवी से देवी छवि जाय पाही, मातृ शक्ति से, वो कोनो पुरुष नहीं पा सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा बरोबर आइस अउ सब्बो कपड़ा समेट के मंदिर में कोचक दिस गा। कइसे? अउ धरिस बाल्टी लखन लाल, अउ ए मन पानी बुड़ौला खेलत रहय। हाँ, बोहाती होय ल धरिस तहाँ निकलिस अइसे। हाँ, पानी ले। एक झन देखिस, "आई, ये दीदी, ये दीदी, कइसे कपड़ा नइ हे, कहाँ हे ते?" "कहाँ जाही दुखही, इहाँ कोनो नइ आहे।" अतका म आय, आज देखिन ते नइ हे कपड़ा हा। ओतकी जुवार वो बाबा निकलिस ददा, लखन लाल। बाल्टी धरे हे, हर हर महादेव। "आई, ये साधु कब के आय? हमन तो कभू नइ जानन।" आइस घटोंदा म कहे लगे, "ए नोनी हो, चलो निकलो। 3 बजे का टभंग टभंग करत हो? मोला पानी अभिषेक करना हे शिव जी, चलो निकलो।" त ओती के लेग जन बाबा कथे, "तुंहर गंधलाय पानी नइ चढ़ांव मैं शंकर जी, चलो निकलो, अउ निकलो," कहे, अउ जान उधार। वो तो काला निकले, मर्यादा के सवाल हे, अंग में कपड़ा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सातों बहिनी फंस गे गा। लखन लाल ल कथे, "चल निकल।" नी निकले, अउ जाए गड्ढा में। "अरे निकलो ना वो।" त सब ले छोटे रहय ते कथे, "बता दे बहिनी, साधु महात्मा हे, हाँ? अब गलती त कर डारे हन, कइसे कर?" तब कहे लगे, "बाबा, हमन ये गंगा ल नी निकले सकन।" "काबर?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तन, अइसे, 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 बाबा।" अइसे किहिस गा। लखन लाल कथे, "दुखही हो," किहिस। कइसे? साल केंवरा राजा के हाथ लागे, सीमंतनी रानी, अउ ओकर आठ झन बेटी, अउ तुमन गंगा म निर्वस्त्र स्नान करत हो, पाप कमात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खड़े रहय ते मन कथे, "ये त हमर ददा मन ल सब ल जानथे।" त छोटे रहय ते कथे, "साधु मन आँखी मूंदथे तहन सब ल जान डारथे।" अइसे कहाथे, "तू दुखही तोरे कहे ल जानही, परचा होही जानत हे," कहाथे। कहे लग गे, "हमर कपड़ा ल कोन लेग गे बाबा? अब कोनो आही त हमर मर्यादा खंडित हो जही, दया कर देते। तुंहर कपड़ा राखे के मैं ठेका ले हूँ।" कइसे? गलती तुमन करो, कइसनो करके दया करते महाराज। लखन लाल कथे, "एक शर्त म कपड़ा मिलही।" कइसे? "तुंहर छोटे बहिनी, सबले छोटे बहिनी फुलवासन ल मोला दान दो।" अइसे किहिस त सब बहिनी मन कथे, "टार दई, हमन अतकी झन अन, अउ नइ हमर छोटे बहिनी।" त वो छोटे रहय ते अउ रहय ते कइसे कथे, "उसने झन ठउकरे, साधु मन आँखी मूंदथे तहन जान डारथे।" इच्छा बिगाड़था दुखही। अब दान करहू त करो, आठ बहिनी हो तुमन, सात झन आय हो, अब फुलवासन नइ आय, त ओला दान करो, अउ दान करहू त कपड़ा मिलही। हाव कहि देन या किहिस गा। ले बाबा, हाव दान कर। हाँ, हाँ, उसने नहीं, कइसे? जे गंगा मर्यादा बचाय हे तुंहर, ओकरे कसम खाव। ये साधु बड़ा चालू हे दई, ये तो कसम खवात हे। चलो पसर में गंगा ल उठाव। आव पसर में उठाइन, हाव, छेवो झन, सातो झन, अउ आँखी मूंदे हे, अउ गंगा ल आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लिखा हे? हाँ, बाद में बोलो। हाँ, तेसुराम मंदिर पुजारी ओर से 30 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अउ ये मन अउ चढ़ाय हे ते मन बाद में अनाउंस करही संचालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल धरे हे अउ सातों बहिनी संकल्प करे लग गे। तग गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल प्रणाम करे लग गे, आँखी मूंदे हे। ओतकी जुवार लखन लाल कहे लगे, माँ, ये कपड़ा ज्यों त्यों माड़ जाय किहिस, वो तो देवी हे, छे कोरी जुगती मोहनी के निवास। हाँ, ज्यों त्यों माड़ गे कपड़ा ह गा। ले न बाबा, कपड़ा ल बता, कथे, तुम्हर आँखी बटन हे वो, ये तो माड़े हे कपड़ा। हुसिया गे दिन, तोर आँखी बटन दुखही, कइसे नइ देखे? अब देखे नहीं, हम टमार डारे, नइ रिहिसे। रति तत पाती बिचारी। कइसे? का करे, अब संकल्प होगे, पानी ल धरिस अउ चल दिस। शिव जी अभिषेक करे लग गे लखन लाल, मोर काम पूरा होगे कहि। कइसे? ए मन आइन, कपड़ा लत्ता पहिरिन, अउ आके बबा ल कहे लग गे, हाँ बबा, अभी त हमर छोटे बहिनी नी नाने हा, हई नी? आज भर अउ रुक जा, काली हमन नानबोन किहिस गा। लखन लाल कथे, मिल तो गे, न खाए के चिंता, न सुते के चिंता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, कल ले आना। अब एमन सातों झन जात जात सोचे लग गे, हमन अपन पराने ल दे देबो, है नी? त हमन मन के का महत्व हे? हमन रुख बनथन, सोन्ना के रुख, रुख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे। त पेड़ के कीमत कब हे? फूल हे तब। अब गुलाब फूल लगाए हे, अब गुलाब फूल फूलही तब तो पेड़ के कीमत हे। कइसे? धुन कांटा ल कोच के रहे से। फूल फूलत तब वो फूल, अब पेड़ के कीमत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये फूले ल दे देबो त हमन मन के का हे? त एक काम करबो, कइसे? फूलबासन ल नाने बर नानबो, ओकर शरीर महकथे, ओकर नामे फूलबासन, सुगंध देथे, अउ ओला चिन्ह डारही, ई फूलबासन ए कहिके। त एक काम करबो, ओला गोबर ल चुपर देबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन ल सबो झन ल थोरे चिन्हे हे, झुलझुलहा के बेरा, कइसे? त हमन सातों झन में एको झन, हाँ, फूलबासन बनबो, अउ हमन ल थोरे राखे सकही देवी ला। ए, उसने किहिन, फूलबासन मानही, कथे नइ मानही, चलो मनाबो उनकी। जा कहे लगे, बहिनी, बात अइसे अइसे हे, हमन फंस गे रहेन, अउ तोला साधु दान दे देन, हमन नइ जान दई साधु माधु बर कहा। अरे, तोला नइ भेजन कहिके त उपाय बनाथन बहिनी, तोर शरीर ह महकथे, तोर नाम फूलबासन हे, तब तोला आज भर गोबर ल चुपर देबो न बहिनी। अउ तार दई हम नइ चुपरन, 1 घंटा बर बहिनी, अउ हमन मेकअप करके जाबो न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सही मोला गोबर ल घोर दिन 3 बजे रात के, अउ बटबट ले चुपरा दिन गा, है नी? सुगंध ह दब गे गोबर में, अउ तोपा गे गोबर ह महकत, अंदर ओकर खुशबू दब गे, है नी? अब ये मन, ओ मन माने सेंसिटिव, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। सत बहिनी मन, ये बात ल तो देवी जानत हे। छे कोरी जुगती मोहनी, लखन लाल माला जाप करत रहय, तेकर कान में बतात हे, लखन लाल, हाँ, ओमन तैयार होथे बेटा, अउ तोर संग छल करत हे। कइसे? हाँ, छल करत हे, फूलबासन ल नाने बर नानत हे, लेकिन तोर से छल करत हे। का छल? कथे गोबर ल चुपरत हे। कइसे? फूलबासन ल। तब लखन लाल कथे, माँ, सत बहिनी अउ फूलबासन में का अंतर हे? हाँ, तब फूलबासन के अंदर महकत हे, ऊपर ह बस्सात हे किस। गोबर ल चुपर दे हे त फूलबासन के अंदर महकत हे, ऊपर ह बस्सात। हाँ, अब ये सत बहिनी मन के ऊपर ह महकत हे, तरी बस्सात हे करके। इकर में छल कपट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर के बस्सौना ल देख के तिरस्कार करबे ना, तोर जीवन बस्सा जाही। अउ ऊपर के ममहाती ल देख के स्वीकार करबे, त जीवन बिगड़ही, है नी? हव, ऊपर के बस्सौना ल देख के स्वीकार करबे, त तोर जीवन महक जाही बेटा। हव, गोबर चुपरे ती हरे, अइसे कहि दिस गा, लखन लाल तो सब ल जान डारे। आँखी ल मूंदे हे, माला जाप करत हे, सातों झन आइन। हव, अउ फूलबासन गोबर चुपरे हे, त फूलबासन ल पाछू म राख दे, ओ डहर खुसर। आघू म झन रह, हमन साते झन आए हन, कहि कबो न, ओला लुका दी, त ओ अउ रहा एक झन मंझली ते कथे, उसने झन कहा रे, साधु मन आँखी ल मूंदथे, तहन सब ल जान डारथे। ई टोकथा दुखई किसो। खुसरे रहे दा, पाछू डहर खड़े फूलबासन। एमन सातों झन खड़े होइन, अउ कहे लग गे, "बाबा, हमन एक झन ल छोड़े हन, अउ फूलबासन ल नाने हन। हमन हाथ उठा के तोला नइ देन। हाँ, ते उठा के लेग जा," कथे फूलबासन ने तेला। अइसे किहिस नी, तब लखन लाल तो सब ल जानत हे। लखन लाल कथे, "साते झन आए हो?" कथे, "हव।" अउ गोबर चुपरे हे ते कती हे किहिस गा। आँखी ल मूंदे छे, त एक झन रहय ते कथे, "देखे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे बहिनी," कहा। वो काक सेती जाना तेल वो जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे निकल बहिनी, ये तो जान डारिस या। त कथे फूलबासन तेला चुनौती कर लेते। त शिव जी माला दे रहय वो, ए दे। अउ माला दे हे तेला, हाँ, मंत्र जाप करिस गा, हे भोलेनाथ, असली फूलबासन होही तेकरे गला में माला ह पड़ जाय, वो माला उड़त हे, सन, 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 सन। त सत बहिनी मन डहर ले नहकत जाय, हाँ, मोरे माँ का, तोरे माँ ही दुखई, ते फूलबासन अस। वो गोबर चुपरे रहय तेकरे गला में जाय, एक घांव डारी, फेर निकाल दी, थू बद दे, हमर में गिरत रहिथे। फेर जा, फेर निकाल डारी, सात घांव निकालिन, सात घांव ओकरे गला में जयमाला परिस गा, है नी? अउ, अउ, अउ कर कथे, देख, सात जनम के रिश्ता होथे, अउ माला जेकर गला में परे हे, वो फूलबासन होय, चाहे झन होय, उला देव किहिस गा, उही त असली फूलबासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल, फूलबासन ल देव किहिस, तब का करे बहिनी, हमन हारिच गेन या। जा, हाँ, गोबर ल धो दा, जइसे गोबर ल धोइस हे, कनिहा कात चुंदी, गोरी नारी, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। शहर मन में, हमर गंवई गांव नहीं हे, शहर मन, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दिल। हम देखे हन तेला कहत हन भाई, ते रायपुर में जा ना, आधा रात के रेंगत रही, यहाँ मोट के। खाना खा लिए का? नइ खाही, दू खाही, आधा रात हो गे। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, भांवर ल काट डारथे। ई फबही ते, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले मुड़ देथे एला। अब मुड़ दिस ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अब एला रंगाई ते रंगाई जी नइ जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे हो? हाँ, एमा ले हे। अइसे अइंठबे तहां नो निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों त कहि देथों, "वो देव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नइ कहत गा, मेकअप मत करो कहिके। वो मेकअपे करे बर हे। कइसे? फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? तो फेर से तेकर हिसाब से तेह मेकअप कर। हाँ, जोरदार फबे हे बहिनी, तेकर नाम मेकअप। अब बिबीता कारी हे, अब गुलाबी पोत दिही ता लहू चूके सही नइ दिखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर, तब वो फबथे। हाँ, घाव सुंदर फबे बहिनी, अपन रुचि भोजन, अपन रुचि सिंगार। दूसरा के मन भा जाय तेकर नाम सिंगार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो। अति सुंदरी लक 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 रूप बरत हे। फुलबासन ल देखिन तहन बहिनी मन रोए लगे, बहिनी, आ तोला साधु ल दे देन बहिनी, कोनो राजा घर जाते त राज रानी बनते बहिनी, हमन का करन नोनी रे। आहा, कहा। बहुत सुंदर बहिनी हे, वो साधु ल देथे, हे नी? आज तोला भीख मांगा ल दे देन बहिनी, घेरी बेरी भीख मांगा किहिस नहीं, वो तो सों सों वाला हे दादा लखन लाल। ओला क्रोध मत करबे कहे रहाय गा। कथे, "मोला भीख मांगा मत बोलो।" त कोनो देश के राजा आते हे, बड़ भारी भीख मांगा नइ होते। ये गांव लो गांव झोला धर के जाबे, जादा होही ते झोला ल धराबे हमर बहिनी ला। कोनो देश के राजा अइसे किहिस गा, भीख मांगा गा तर के, अउ घेरी बेरी उसने किहिस नी, लखन लाल घुसिया गे गा। मोला भीख मांगा समझथो, मैं कोन हों कहिके दाढ़ी ल हेर दिस। डुप्लीकेट, एला, मोला झन देखो, असली मोर। कई झन मोला देखथे, यहू हेरही का दई। मोर असली वाला हे भाई, वो नकली बने रही तब हेर दिस वो लखन लाल। अउ लखन लाल हेरिस दाढ़ी नहीं, ततका सुंदर गा लखन लाल। हाँ। फुलबासन कन्या के सटर चटक गे। अई, ये त बड़ सुंदर हे दई। एला साधु ए कहत रही। कइसे? ये तो कोनो देश के राजकुमार। अइसे कहिके मोहा गे गा, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे। आंखी आंखी हो गे चार, दोनों हो गे प्यार, अउ का बात। लखन लाल फुलबासन ला देखत हे अउ फुलबासन ह लखन लाल ला देखत हे। तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो मनवा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल ल देख के मुग्ध हो गे। अब ये दाढ़ी हेरिस नहीं, साधु रूप ल मत त्याग दे कहिस शिव जी। का करे? क्रोध में साधु रूप ल त्याग दिस। क्रोध मत करबे कहिस त वहू बिगड़ गे। हे नी? फुलबासन कन्या मोहा गे जरूर, लेकिन सत बहिनी मन क्रोध हो गे, "अरे, ते छल करके साधु बन के हमर बहिनी लेगबे, कइसे लेगबे तेला हमन देखथन" कि फुलबासन कथे, "तुमन दान दे, तू दुखही ए डहर, हमन साधु ल देहन, इसने थोरे देहन, दाढ़ी ल हेरत हे।" कइसे? क्रोध हो गे, अब ये फुलबासन ल कइसे लेगबे तेला हमन देखथन। बड़े-बड़े वीर अइन, तेकर प्राण नइ बाँची, हे नी? तब तो साल केंवरा ल आवाज लगाए लग गे सत बहिनी मन। हे पिताश्री, हे पिताश्री, अउ तुरा चले आ, तुरा चले आना। तुरत आकर, जय हो, तुरत आकर प्राण को बचाना, प्राण को बचाना। तुरत आकर, तुरत आकर प्राण को बचाना, प्राण को बचाना। राम, राजा राम, सीता राम, राजा राम। भगवान की जय। साल केवरा राजा आवाज लगाइस ना, तब साल केवरा राजा कथे, "अरे सैनिक हो, कइसे? मोर बेटी मन के प्राण संकट में, चलो सैनिक निकालो, रथ निकालो।" हाथी घोड़ा निकले लग गे, 3 लाख सैनिक साल केवरा राजा के, हाथी वाला, घोड़ा वाला, पैदल वाला, सब दौड़िन गा। घर घर में अपन जात हे, "लान तो वो मोर तलवार ला।" कथे, "कहाँ तोर तलवार टूटे हे, तेला जोड़वाए नहीं हस?" "नी जोड़ा हे।" कथे, "हव।" वो 3-3 लाख सैनिक के हथियार ला कते पजही गा, लोहार मर जही पजात पजात। कइसे करों, लड़ई में जाना हे, लान दतारी ह सियल किहिस ओ। एला कइसे कर, मोर दारा ही ते लू देना हे, अउ का? मारना हे भाई, मारना हे, चल कहीं होय धर। 3-3 लाख सैनिक, हाथी, घोड़ा, रथ में, नी सकिन ते मन पैदल, हाथी में बइठे राजा हा, चई, चई, मल, मल, लगत, लगत, कहि को कोचकत। हाथी में बइठे ते बड़ विचित्र हे, अइसे, अइसे होथे, एती गिरही धुन ए डहर गिरही के। हाथी वाला मन लसरा, लसरा, अइसे। हव, ऊंट में मत बइठ, वो खाय रहिबे तेला उछरथे कइसे, फेर पाछू डहर जाही, फेर अइसे, फेर अइसे जाही, फेर अइसे, घुदे रे, खाय हे तेला उछरही कहि। घोड़ा में बइठ बइठ उदकत रथे अइसे, वो एसिडिटी हो जाही, वो माड़बे नहीं करही, काला पच। सबले जोरदार पैदल यात्रा, एक थारी के भात ला खा, हे नी, वो तरिया कर ले, फेर आ, ओतकी अकन अउ खा। त तो रेंगत रथे शाम सुबह, हम मोट रथे ते मन अइसे करत रथे। हाँ, जानत हन ते काबर रेंगत हस तेला? पचे नहीं, रेंगत हस, जाबे अउ फेर दम मोरबे। बिहनिया फेर रेंगबे। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 लाख सैनिक ढेलिस राजा, साल केवरा आगे। हाँ, लखन लाल ल कहे लगे, "बाबू, अब ये नगर से कइसे बांच के जाबे तेला दे।" तब तो कहे लग गे, हे नी? रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। भले मोर प्राण चल दिही, लेकिन ये फुलबासन ल लेगे बिना नी जांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल केवरा राजा कहे लगे, "बाबू, अब तो ते मरबे, तोर अंतिम इच्छा का हे तेला बता।" कथे, "मोला 2 मिनट के समय देव," किहिस गा। सब सैनिक आ रहे ते मन कथे, "काकर संग लड़ई करबो जी?" कथे, "उठ खड़े, तापन ह नी आ जातिस यार, हमला भोमरा म रेंगाथे। एक झन मारे बर 3-3 लाख सैनिक, हे नी?" हव, त वो अउ रहे ते मन कथे, "वो एके झन, एके झन कबे कोनो, सबो झन ल मार दिही उही ह त।" भाई, दुश्मन ल कमजोर नहीं समझना चाहिए, अइसे कहाथे कई झन सैनिक मन। राजा कथे, "अब ते मरबे बाबू, त तोर अंतिम इच्छा का हे तेला बता।" लखन लाल कथे, "मोला 2 मिनट के समय दे महाराज।" लखन लाल आंखी मुंदिस अउ हाथ जोड़िस, अउ वो छे कोरी जुगती मोहनी ल आवाहन करत हे। त सत बहिनी मन कहात, "अपन देवता धामी ल पांव परत हे बहिनी, अब तो मरही हे का?" वो काला पांव परत हे तेला जाने। छे कोरी जुगती मोहनी के आवाहन करिस, माँ, ये राजा बर पूरों बांचों में हा कहात हे। ये 3 लाख सैनिक ला संभाल देते ते हा। त जुगती मोहनी कथे, "देख बेटा, हमन तोर सहायता करे बर आए हन। इहाँ लड़ई करे बर नहीं आए हन। अउ साधारण मनसे सन हमन लड़ई करबो रे? ये दुनिया प्रलय के कगार में आथे, तब हमन हथियार धरथन। अउ हमन हथियार धरेन त दुनिया में कोनो बांचे नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई तो उपाय बना दे माँ, कथे, "ले ठीक हे, हमर एक झन बहिनी हे, हाँ, हे नी, खजुरिया माता, ओला बला, ये मन एको झन तलवार धरे नी सके कि।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो आके खड़े हो जही, बात खतम, हाँ, तोला कहींच करे नी लागे कि। तब तो वो खजुरिया माता का आह्वान करे लग गे गा लखन लाल। खजुरिया मैया, खजुरिया मैया, अउ तुरा चलिया, तुरा चलिया सा। तुरत आकर, जय हो। तुरत आकर काम को बनाना, काम को बनाना। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से। कथे, "फिकर मत कर बेटा," किहिस, अइसे करिस गा, इहाँ ले पाउडर निकलत हे, खजरी पाउडर। वो तो प्रकोप हे ओकर। हाँ, जतका सैनिक डहर घुमा दिस, ले निश्चिंत रह, अभी कोनो झन नइ सके। आक्रमण किहिस गा, आक्रमण किहिस, जइसे दौड़े ल धरिन हे, वो तो शुरू हो गे रगबगई। त गा, कते डाहर ले नाने यार हाथ खजवात हे। काय? जे पाय ते गा, वो छोड़ दिस, अतका रगबगई शुरू हो गे, ते चाकू छुरी में रगबगाय शुरू। बड़ खजवाथे खजरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकमी खजरी होय लग। इतना खजरी होइस हे, नी सके, ते मन आमा रुख में घांस, भैंसा बरोबर। रुख नी पूरे त चल तोर पीठ मोर पीठ ला मिलाबो, घांसरबो। त अतका खजरी हो गे, खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली। खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली है। चाकू छुरी में सतबहिनी मन कथे, "डौनो न रोगहा हो," कथे, वो तो रोगा गे, काला डौनी हो। आक्रमण कहा रहा तो आक्रमण रहन, हमरे मारे मरत हन, हमन कते का लड़ाई करत। 3 लाख सैनिक मन एको झन तो आतिन। साल केंवरा राजा धनुष बाण चढ़ात हे, लखन लाल रचरचात ले बाण खींचिस। अब बाण में मंतर पढ़ दिस का, अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना, तुरा चले जाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर पंछी जी बनाना, पंछी जी बनाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर पंछी जी बनाना, पंछी जी बनाना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भाई, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राजा प्रत्यंचा नी चढ़ा हे, लखन लाल छोड़ दिस बाण गा। हाँ, राजा बंधा गे साल केंवरा राजा हा। साल केंवरा राजा कथे, "बाबू, आज तक मोला कोई पराजय नहीं कर सके रहिस। मोर 3 लाख सैनिक लड़ाई करे के अवस्था में नहीं हे। अब ते मोला प्रत्यंचा चढ़ान नहीं दे, मोला बंदी बना दे। अइसन वीर आज ले नहीं देखे। हाँ, अब मोला मारत चाहे बचास, मैं तो बंदी बन गे।" हे नी? राजा ल कहे लगे, "राजा साहब, मैं काकरो प्राण ले बर नी आए हंव।" तब कइसे? "मोर माता जी सपना सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। उही फूल ल लाने बर आए हंव।" अइसे किहिस नी। साल केंवरा राजा कथे, "मोरे बेटी मन बनथे, ये सतबहिनी मन, हाँ, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अब ये फूलबासन हे, ते फूल फूलथे, इही मनुष्य तन। हाँ, बड़े बड़े वीर आइन, लेकिन आज ले, हाँ, ओला लेगे नहीं सकिन। ते अइसे वीर आय, ते मोला बंदी बना दे।" कथे, "मैं आपके प्राण ले बर नी आए हंव महाराज।" बंदी ल छोड़ दिस, "मोला फूलबासन ल दे दे।" तब परिचय बता, कहाँ रथस तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी राजा राम, राजा राम, जानकी रानी, जानकी रानी। आनंद अवधि, आनंद अवधि, अवध राजधानी, अवध राजधानी। आनंद अवधि, अवध राजधानी, अवध राजधानी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के। सांसों की जरूरत हो जैसे, गाव ना वो, सांस जही तब जीबे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन मैया की जय। सुंदर। साल केंवरा राजा कहे लग गे, कहाँ के? कथे अयोध्यापुरी। अयोध्यापुरी में, हाँ, काकर बेटा? कथे महाराज दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मोर माता जी सपना सपनाय हे सीता माता। सीता किहिस तब कहे लग गे, कहाँ ले आय हे? कथे जनकपुर ले। अरे, जनकपुर ले आय हे? कथे हव। ओकर पति के नाव राम, हे नी? अउ ओकरे में देवर, मोर नाव लखन लाल। अइसे किहिस तब तो कहे लग गे, ये तो सीता दीदी के ओकर देवर हे। त सत बहिनी मन, अई, ये तो समधी जम गे बहिनी का। कइसे? अउ समधी जम गे किहिस तहाँ, हे नी, फुलबासन खुश हो गे, ये त हमरो ठस गे तइसे लागत हे। हे नी, तुमन दान देव, हम ओकरे बर जाबो। त सत बहिनी मन ठिठोली करे, चुप दुखही, हमर बड़े मन के हाथ ले ते जाबे कहात। रो रुआ डारिस गा फुलबासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, ते घरे के लइका अस बाबू, जनक जी अउ हमन भई अन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुशध्वज, जनक जी, साल केंवरा राजा, एमन सब भई, ओ युग ऋषि हे। अब ये बचपन से कौरव विद्या में निपुण, कई ठन काम हे नी, एकर सेती अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भतीजी ने वा, हाँ। कइसे? मोरे बेटी ले गे हा। अब फुलबासन ला लेगहूं कहात हस, त अइसने नी देंव। त कइसे? कन्यादान करहूं तब दूं। लखन लाल कथे, काकर बर? कथे, तोर बर। त मैं त नांदा रहेंव गा, तोरे भतीजिन ले। चारों भई मन हमन चारों झन बहिनी नाने हन। हे नी? हाँ, मोर घरवाली के नाव उर्मिला हे। अब तोरे बेटी तो हे का? अब मोर तो हो गे, अउ का बर बिहाव? अइसे किहिस, हे नी, त बर बिहाव नी करबे त नी देंव जी। अब फुलबासन ल जीत डारे हस, ओला लेग जा, ये सातों झन नी जाय, अउ कइसे फूल ल फुलोबे तेला फुलो डारबे गा। बिना पेड़ के थोरे फूलही, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, ये सातों झन बनही, तब वो फूल ह ऊपर में फूलही। अब ते कन्यादान करन नी देबे, त फेर फुलबासन ल लेग जा, ओला जीत डारे हस। ये सातों झन नी जाय। अउ सपना कइसे सत्य होही तेला देख तो, लखन लाल फंस गे गा। त कइसे म देबे? कथे, हम कन्यादान करबो। त मोर तो बिहाव हो गे हे गा। साल केंवरा राजा कथे, त अउ नी करा? नी करों भई। त तोर ददा कइसे तीन ठन करिस? हे नी? कौशल्या, सुमित्रा, फेर कैकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं देत हों त तोला का इनकार हे? का करे लखन लाल फंस गे, कहाँ जंजाल में फंसा दे महाराज। अब सब होथे ते तोरे कृपा से होथे। अइसे कहिके हाथ पिरौन कन्यादान करिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला अउ कन्यादान कर दिस ओला। कन्यादान करिस तब साल केंवरा राजा कथे, ले ठीक हे, आज भर रात्रि विश्राम कर, तहन बिहनिया चल दूं जी। हाँ, मोर सातों बहिनी अउ बेटी मन ल लेग जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना सत्य हो जाय तो काम ह बन जाय। अइसे किहिस गा, रात्रि विश्राम करत हे, एती अयोध्यापुरी में रोना राही शुरू हो गे। सीता मैया रोवत हे, आई। आज एक महीना हो गे दई, लखन लाल वापस नी आहे। अउ नी आही त मोला दुनिया का कही? मैं अपन, हे नी, स्वार्थ सेती भेज पारे, मौत के जगह हे कथे, अउ आज ले आत नहीं हे, कइसे करूं कहिके रोवत हे। उही कर हनुमान जी आ गे। माँ, काबर आंसू बहावत हस मैया? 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 जियत हवे तोर बेटा। जियत हवे तोर बेटा। तोरे आंसू के मैं हा पोछइया, पोछइया। जय हो। काबर आंसू बहावत हस मैया? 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 काबर रोवत हस, का बतावं हनुमान जी? लखन लाल गे हे, अउ उर्मिला के मुख ल देखथों त मोला शरम लागथे। एक महीना हो गे, लखन लाल आय नहीं हे। वो नारी बिना का, पति बिना कइसे जियत हे वो? मोला दोष लगही। फिकर मत कर माँ, मैं जात हों। हनुमान जी चले लग गे ददा, वहू तो वो प्रसादी ल खाय हे। माछी दूध वाला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी चले लग गे गर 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 गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल केंवरा नगरी में उतरिस ना, त ओला जादू मंतर ओकर कर नी चले ददा। तब चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे। साधु संत के तुम रखवारे। असुर निकंदन। राम दुलारे। असुर निकंदन राम दुलारे। तब चारों जुग प्रताप ओकर, वो भूत प्रेत, मरी मसान भूत, है नी? वो अस्त्र शस्त्र काम नहीं करे ओकर करा। तब ओकर नाम बजरंग बली। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय। उतर गे उहाँ ददा, जय जय श्री राम कही, जय हो पवन देव, थोकन हवा म दे। साल केंवरा राजा देखी, प्रणाम महाराज, है नी? हाँ, एक गद देबे, ओकर ददा नहीं बाँचे वो। अइसे वाला हे। हनुमान जी प्रणाम करिस, कहे लगे राजन, हाँ, लखन लाल के आगमन, वाह, मोर तो दमांद बन गे। कइसे तोर दमांद बन गे? मोर छोटे बेटी ल दे हों, फुलबासन ला। अइसे किही तब तो लखन लाल ल कथे, हव जी, ओती माता ह रोवत हे, अउ एती ते बर बिहाव करा। का बतावं भइया, अइसे, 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 अउ अइसे, अइसे, अइसे। मैं कइसे फंसे हों तेल मैं जान। चल ओती महतारी रोवत हे। नान, ओमन ला किहिस गा, उद्दे बिदा कर दिस गा। हनुमान जी गे हे त कहाँ? कामे जाबो कथे, वहाँ बड़े खड़े हे तेकर कर चल। है नी, हाथ ल मढ़ा दी। सातों झन सत बहिनी मन कथे, "ये कोन हे?" कथे, "इही तो बड़े हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही लेगही त कामे कथे, हाथ में, आई उठा दा, डोंगरी ल उठाथे, तोला नहीं सकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बड़े बड़े अतुलित बल धामा। कइसे? ओकर बल के थाह नहीं मिले ददा। चल। हाँ, लखन लाल चघ गे, सातों बहिनी चघ गे, फुलबासन चघ गे, है नी? नौ झन चघिन, हाथ में उठाइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे हनुमान जी अयोध्यापुरी। अयोध्यापुरी में आगे, लखन लाल आगे, सीता जी के सपना बर गे रहिस ते सत्य होही। अइसे किहिस, ऐलान हो गे। उर्मिला, है नी, सुतकीती, मांडवी, सीता जी, भरत, शत्रुघ्न, राम जी, सब निकले लग गे गा, है नी, सरोवर में उतारिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई कर रहा, आई तब तो गांव भर के मन सकला गे। सुनो, सुनो, सीता जी सपना सपना रिहिसे। सोना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कई जोजन ले सुगंध देत हे। वो सपना सत्य करे बर लखन लाल गे रिहिसे। अउ वो सपना लाने हे, जेला दर्शन करना हे ते चलो। कते उसने देखे ल नहीं जाही ददा। गांव भर अयोध्यापुरी के सरोवर में खड़े हे। राम जी आई नी, प्रणाम करे लगे, "प्रणाम बड़े भैया, खुश रहो।" माता जी प्रणाम करे, "खुश रहो।" सीता कथे, "कहाँ हे वो रूख, कहाँ हे?" रहन वो बनही तब, आई बनही, कथे हव, कते मन हरे, ई मन, ई छोकरी मन हे गा, कथे हव। अउ सीता दीदी कहि जानिन तहन पाँव परिन गा, "प्रणाम दीदी, प्रणाम, आई तुमन कोन हो रे?" कथे, "तोर काका के बेटी तो नो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का का नाम हे? कथे, एकर नाम सोनवंतीन, मोर नाम मुगवंतीन, रुखवंतीन, बेलपत्नीन, अइसे नाम तो हे। ये एकर नाम फुलबासन कन्या हे, ई छोटे, अइसे किहिस गा, त कइसे अतका दिन ले समय लगा दे? अइसे किहिस तब कहे लगे, का बतावं, अइसे, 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 वइसे, अइसे, अइसे। उर्मिला के मुंह तुमा असन हो गे। अउ सउत नाने हे दई कहा। रोथे गा, है नी? तब तो फुलबासन जाके चरण में गिर गे, दीदी, मैं सउत खटाय बर नहीं आय, तोर चरण सेवा करे बर आय हंव, है नी? हाँ, तोर चरण सेवा करहूं मैं, मैं सउत के उपाधि नहीं ले सकूं बबा, है नी? मैं तोर दासी हंव अउ तोर चरण सेवा करे बर आय हंव, किहिस त तो उर्मिला पोटार डारिस ओला गा। अब ये दोनों सउत मिल गे, तब आनंद हो गे लखन लाल। ले अब बता देखा, चलो वो की, है नी? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, बने लग गे लक, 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 लक। ऊपर में फुलबासन कन्या फूल फूलिस, कहर, कहर, महार, महार। सब देखे लग गे, सीता जी कथे, "आई उच्च रे दई, चुपे नहीं रहा, सोच ल नहीं नानही का, डुप्लीकेट ल नानही।" है नी, बने करे, उच्च रे कहे, "अउ कार चिल्लात हे?" देख ले, "आई उच्च रे महाराज, हम देखे रहे, उच्च रे दई।" तो उही चितलत नाने हे का? ओ, गांव भर देखी, लखन लाल कहाय, "हो गे वो, रहन गा टिकट लगा हे, देखन दे ना जी भर के।" सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महार महार, कई जोजन ले सुगंध देथे। आहा, सब सुंघत हे। आजकल कमल फूल सुगंध देथे, गुलाब नाक के तरी में से कोचाकबे तब जाथे ओकर। फूले रहिथे सुगंध कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जी भर के देखिन, कथे, "ले ठीक हे भई।" किही तब लखन लाल जाके वो पेड़ौरा ल पोटार दीस गा। अउ जइसे पोटारिस तहन वो छोकरी बन, "अरे छोड़ो न छोकरा, छोड़ो," कथे, "अरे ओकर डेढ़ सास नहीं होते गा।" त सातों झन ला राम सरकार आशीर्वाद दीस, "तुमन देवी हो, त आज ले सरोवर में तुहन निवास रहे।" पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सत बहिनी मन उही सरोवर में निवास करे हे अयोध्यापुरी के, ओकरे सेती गांव घलोक सत बहिनी मानथन। अभी चीचा गे रहेन हमन, चीचा गेन त तरिया पार में हे, का देवता एक सत बहिनी, पाँव परत हँव दई, जाने रहतेंव तोरे ल खोले रहतेंव। हे नहीं? सत बहिनी माता सरोवर में रही, नहीं पेड़ में निवास रथे, उही में दोनों में मगन रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सत बहिनी, हाँ, सीता जी के बहिनी ओमन, हे नहीं? अउ सीता कोन हे? उही तो शीतला हे। धरती में समा के सीता जी, उही करके माटी नान नान के गांव में शीतला बसा। सीता शीतला हे, सत बहिनी ओकर बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुलवासन कन्या उर्मिला लखन ला, हे नी, तीनों झन राम के चरण में गिर गे। प्रभु, अइसने आशीर्वाद बनाए रहिबे, जीवन में कोई प्रकार के कलेश मत हो। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रभु राम के वंदना करे लगे उर्मिला अउ फुलवासन दोनों, हे नी? हाँ, जीवन बितात हे लखन लाल के साथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन। हाँ, तो चलो, कल के कथा अउ बाँचे हे, कल हे ना, शिव विवाह प्रसंग रही, हमर सियान मन के आदेश हे। हाँ, शिव विवाह में जाना हे, अउ काली टिकान बर नान लू तुमन। का का टिकहू तेला, पार्वती ल का धरहू, शिव जी ल का धरहू, ते अपन अपन व्यवस्था कर सकथो, हे नी? अउ कल अंतिम दिवस हे, चढ़ौतरी घलोक दिन हे, समिति वाला मन चढ़ाही, तान तुमन चढ़ाहू, 10 रुपया, 20 रुपया, 50, 1000, जादा हो गे। अब अपन अपन शक्ति भक्ति। तो चलो आरती तैयारी करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आरती कर लो तब जहू। हाँ, खड़े हो जाओ आरती में सब। हाँ, अब प्रसाद लेके जाना हे दाई हो, सब बर खीर पूरी के व्यवस्था हे, प्रसाद लेना हे तब जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर चीचा से, हाँ, राजेश सिन्हा जी अउ ओकर माता जी का आगमन होय हे, बढ़िया सौभाग्य हे। इही मन करवाय रहिन कथा वहाँ 3 दिवसीय चीचा में हमर राजेश जी, भामाशाह पूरा थाली के व्यवस्था करथे, डिस्पोजल, पतरी सब छोड़थे। हमर बालोद जिला में ओकर, हाँ, एक संकल्प हे, जतको भी कोई भी फंक्शन हो, मैं थारी दे सकथों मैं। नानमुन संकल्प हे, वो डिस्पोजल अउ पतरी बंद करो, हाँ, थारी के व्यवस्था करथे सर्व समाज बर। अतका बड़ दानी भामाशाह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आ जाओ, आरती में सब जुड़ जाओ। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की, चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। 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 कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे त्वं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, ग्राम देवी देवताओं की जय, आज की आनंद की जय। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तो आरती घुमा दो। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। हरि शरणम श्री गच्छामि, बुद्धम शरणम गच्छामि। हरि शरणम श्री गच्छामि, बुद्धम शरणम गच्छामि। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। रामम रामय नमो नमः, कृष्णम सीताराम भगवान की जय। तो पावन धरधाम ऊपर भोजन हो गे का? अब भजन करना जरूरी हे। लाख काम छोड़ के भोजन करो, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना। कइसे? अब भोजन होही तब शरीर पुष्ट होथे, अब भजन होही तब आत्मा पुष्ट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी भजन में आत्मा सुदृढ़ होथे, पुष्ट होथे। अब आत्मा जेकर बने हे तब तो परमात्मा से मुलाकात होही। कइसे? ये जीव आत्मा के नाम हे नी, अउ ओकर ददा के नाम परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। हमन सब जीव आत्मा, अउ हमर ददा के नाम परमात्मा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान से मुलाकात करना हे जीव ला, त आत्मा ल बने बनाए ला, हे नी? पोलियो हो जही ते जही, कुपोषित होही ते जा सकथे, नी जा सकथे। तो भगवान कर जात हे, हे नी? माता पिता से पुत्र ह मिलत हे, त लइका ह बने स्थिति में रथे, त ओला बने लागथे। अउ, हे नी? दुख में हे, तब दई ददा का आत्मा बने रही गा। कइसे? अब ई बात तो हे, हमन ओकर बेटी बेटा, अउ हमन सुख में नहीं आन, तब भाई हमर दई ददा कइसे सुख रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, भगवान से मुलाकात हो जाए। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। ई करनी। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाँ, ये दे गमला मन ला एक कनी हटाते का? इकर मुंह कान तो पा जात। वो जब तक श्रोता ल नहीं देखबे तब तक, हाँ, ओला भले नीचे में राख दे ददा। अउ श्रोता दिखना चाहिए, हे नी? अब बोलइया के मुंह नहीं देखबे त कथा समझ नहीं आए, बात हे नी? अउ हमन तुमन ला नहीं देखबो त हमन ला समझ नहीं आए। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बेंजो वाला का राख दे। प्रेम से बोल दो, एला वो पार राख दे बाबा, बक्सा करा। ए दे, ओकरा वो सूटेबल हो जाए। हाँ, राखना कोई काली छोटे गमला लगाबे में। हाँ, तुलसी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बैठो, हूँ में बैठो। अब कइसे करो, पाछू आहू त आगू जगह थोरे मिलही भाई। ऐ नहीं आगू आए, तुमन आगू पीछे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो जोरदार, सब ला ताली बजाना हे। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। जय राधे श्याम राधे श्याम कहो जी संवरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्यापुरी में राम अउ सीता जी राज करत हे, राजा राम जानकी रानी, अउ आनंद अवधि अवध राजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम ह राजा बनिस ना, आज तक ओकर असन कोई राजा च नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कोई प्रकार के कोई कष्ट नहीं रहिस हे, उही त राजा हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा ल नरक भोगना पड़थे कथे। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, तो राजा ल नरक भोगना पड़ही। गांव के सियान बन गे, अब तो नियाव से, हे नी, प्रजा संतुष्ट नहीं हे, त वो सियान ला नरक भोगना पड़थे। घर के, हे नी, सियान बन गे, अउ तोर परिवार के सदस्य दुखी हे, हे नी, तो परिवार के मुखिया ल नरक भोगना पड़थे। कइसे? त घर के सियानी माता मन करत हे, तुमन, हे नी? हव, ददा मन के नी चले घर। ए दिल देते का गौंटिया कथे, गौंटनी ले पूछबे भैया, मैं नी जानव, लंदरा फंदरा म नी रहंव। कइसे? सब काम हम माता मन के हाथ बा, हे नी? ओमन कमाए ल जानथे, पइसा ल तुमन धरथव। हव, हर चीज चाबी कुची तुम्हार हाथ में हे नी, अउ हर घर के लक्ष्मी हो तुमन, गृह लक्ष्मी, माता मन, हे नी, अउ घर के सियानी तुमन करत हो, अउ सियानी ह बरोबर नी चलही त। दू झन तोर बहू हे, अउ दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटे अउ बड़की म अंतर करे नी त सोच ले रथे। सास ला समझना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ही सुमति हे, अब जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। हर परिवार सुख शांति जीवन बितात हे, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, ओकरे घर लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अयोध्या में एला पेटी खोलना, ट्रेबल कर, बेस मत कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अवधपुरी में सुंदर राज करत हे सीता जी, राम सरकार। हाँ, राजधानी बसा हे एक दिन, हे ना, सीता मैया अउ राम सरकार शयन करे हे, अउ कैलाश में शिव जी अउ पार्वती बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी माला जाप करत हे, राम नाम के माला जाप करत शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोड़ी जपबे, भगवान के नाम, हे नी? राम के नाम जाप करत हे। अउ आधा रात होगे ददा, पार्वती कथे भोलेनाथ, ले न वो भोजन पा ले, रहा न वो भजन तो करन दे, तोर खवई पियई हे। शिव जी बड़ा त्यागी हे, एकरे सेती वो अजर अमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हे नी, हमन कोई काम ला छोड़ के भगवान के भजन नी करन। हाँ, समय बन गे तब के बात हे। शिव जी हर काम ला छोड़ के भजन करथे हो। खाना ल छोड़ दे हे, पार्वती कथे, "आधा रात हे, रात दिन जगई हे दई, ये खातिर ते बर्तन भाड़ा ल मांजते।" माता मन के 1 घंटा उपराहा काम रथे। कइसे? चाहे वो देवी हो, चाहे, हे नी, कोई हो, काम तो करे लागही घर गिरस्ती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी सही नाथ तक कोई गिरस्त नहीं हे। अइसे ओकरे गिरस्ती ल देख के, हे नी, शिव चरित्र ल देख के ही, हाँ, परिवार में सुनता बनथे। अइसे कतक सुनता हे, बइला अउ बघवा के पट्टी, सांप अउ, हे नी, मजूर के जमथे, मुसवा के, लेकिन सबो झन एके जगह रथे। सुमति हे। हाँ, भले कहीं नहीं के असन दिखथे, लेकिन सब चीज ओकरे कर हे ददा। तब धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहीं नहीं एके असन दिखथे, लेकिन ओकर कर का हे? सुमति हे। अउ सुमति हे तेकर कर खजाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। कइसे? जहाँ सुमति हे नी, उहेंच लक्ष्मी के निवास हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे हे, ये सूत्र ल जब अपनाथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। आजकल हमन लालच में पूजा करत हन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नहीं आय। लालच में करबे थोरे, यही सुमतिच नहीं हे ता। कइसे? अगहन में पूजा चलथे, वहाँ पाँव बनाथे, पाँव। इच खोली में जाबे दई, अउ अंते तंते झन जा। दुनिया तो ओकरे का, अउ सब ल उही दे। घर कुरिया सब, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। वो जतका हे ते सब तो ओकरेच ए। ये काकर लइका ए मन हो? ये मन ला उधार खेदो तो। अउ लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ये मन का भगवान हे? मोला समझ नहीं आत। मारी पीटा होत हे गा। अइसने मत करो, गोबर चोट्टा हो तमाशा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, फिर विज्ञापन हो जाथे, हल्ला नहीं करना हे, ताली बजा के भजन करो बेटा, शांति से सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम। बनत हे। कइसे? हमर पार्टी में गाबो या ओकर में थोरे गाबो हम का। तब मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया देखे लगे शिव जी आँखी मूंद के तपस्या करत हे। पार्वती कहे लगे, एकर आधा रात के रोज दई रहा तो देखो अयोध्यापुरी में मोर चेली बेटी का करत हे। तब पार्वती चेली कोन हे? सीता जी, हे नी? अब गौरी माता के आशीर्वाद से त राम ल पाए हो। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। कइसे? गौरी माता के आशीर्वाद से राम ल प्राप्त करे हे। हाँ, सीता माता। तब कइसनो करके चेली बेटी बर प्रेम तो रहिच का। पार्वती कथे रहा चेली बेटी का करत, त राम जी के चरण सेवा करत, हे नी? हव, नारी के एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। ओला बता दे, गोड़ हाथ लगड़े ल कहाथे कहे। अंते ल देखत तेला, इति ल नइ देखस ओ। उच बात ल एक घांव अउ बताएं। हे नी? बड़ विचित्र हे। माता मन के तीन ठन गोठ कहांचो नइ सिरा। कथा म जाय, भागवत में जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखे हो। अई कतका के बने लुदलुद ले हे कहे। ये तो तीजही हे। डामर गोली भर के राखे रही संदूक में। उहां ल दूसरा गोठ का साग खाई, मैं नइ रखिया बड़ी मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। कथा में ध्यान दे, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कथा सिरही तहन पूछत रहू अंते तंते। कम से कम ध्यान तो कथा में रहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति गोड़ हाथ लगड़े कर। मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। कइसे? सबके पति हे, त पति चरण सेवा कर, त कहाँ पाबे दादा? आजकल खाबे तभो नइ लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नइ लगड़ाय गा, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दम ओरदार। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वहाँ गली म निकल जाय। मुड़ायल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जान घूमत रथे। अउ गली म चिल्लाबे ते एको झन अउ आ जाथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" नच्चे बहिनी, हमरो छुछुआत ही नइ आय। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई सांकरी लऊ लगा। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा नइ जानस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाय पिए के बेरा नइ जानस का? अइसे कथे गा, हे नी? अब कइसे करबे, वो संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तउ सूत जाही, खाय नइ देस कथे, लइका रोवत हे नइ देखत हस? आधा रात के लइका रोही कि सूत गे ते। कइसे? पहिली पति ल भोजन, एक दिन देबे तहन त जान डारबे, अतका कन खाथे कहे। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। पति जूठा परसादी में अउ खा, पति जूठा परसादी महापरसादी। बने पति के भई देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मन म उहल पी के लार माला टपका हे, तेला तोरे खाबे। ओ त जरहा पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। कइसे? हव, अब आजकल तो काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं। अब ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत सीता मैया, अउ सीता मैया चरण सेवा करत हे, अउ शयन करिस गा। पार्वती कथे, "अई, हे नी, दुनिया मुही ल जानथे दई, हे नी, मोर अउ बहिनी मन हे, त लीला रच देथों," कि पार्वती मैया लीला करे। ओतकी जुवार कोन ला बलाय लगी? योग माया, योग माया, अउ टूरा चले आना। टूरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना। काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, अजी काम को बनाना। काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवय पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया प्रकट होगे। योग माया प्रणाम करिस, प्रणाम दीदी कथे। अब दीदी त ओ घर वाला ल का कही? कोन जीजा कथे? मोला नी सुहाय वो जीजा वीजा। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोलबे जी, जीजा, जीजा, नी जीए, मरही। तोर बबा नी माने। है नी? तोरे जीजा अमा खा का हे का? दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। अउ भांटो कबे, है नी? वो रोज जीजा कहाथे, एक दिन भांटो कहि देख, वो लहुट के आ जाही, का कहे रे? भांटो उसनेच कबे आई। ये छत्तीसगढ़ी अब्बड़ फायदा के बात हे गा। हव, हृदय में उतर जाथे। उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल ते छत्तीसगढ़ी में बोल। कइसे? छत्तीसगढ़ी, अब भाई जे कल्चर में हमन जियत हन, जे धरती में जनम ले हन, अब उही बात ल हमन ला गोठियाए बर शरम लागही, त फेर का काम के जनम धरे हन ते? है नी, ओड़िया लही त उड़ीसा लही त ओड़िया गोठियाही, है नी, बंगाल लही त बंगाली गोठियाही, तेलगी लही त तेलगू गोठियाही। अपन अपन भाषा ल कोनो छोड़त हे, लेकिन छत्तीसगढ़िया मन अइसे आन जे अपन भाषा ल छोड़ देथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम ओकर मर्यादा रखो, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी मातृभाषा हे, बोले के, नहीं बोले के नहीं कहात हंव, लेकिन जोन जगह में जियत हन ते जगह के भाषा ल घलोक बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल छत्तीसगढ़ी में बोल। एको झन ल कहि देते, खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उपरहा गोठियाही बा, ते ओतकी पूछे हे, खाना खा लिए? हाँ, खा लिए। अउ छत्तीसगढ़ी में उहीच ल कह, भात खा डारे बहिनी, खाए बहिनी, एक काम उपरहा झेले। त उपरहा कइसे झेल डारे? देख, गोठ बढ़त हे ना। छत्तीसगढ़ी हृदय ल छीथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी में उहीच ल कह, खाना खा लिए? त हाँ, खा लिए। अउ छत्तीसगढ़ी में का, भात खा डारे दीदी, खाए बहिनी, एक काम उपरहा झेले रे, रखिया बरी मुनगा बने लागे। त तिही छ खाबे, जाना तहू दूहूं तहू खा ले। देख, कहाँ तक उतर गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बानी छ बड़ विचित्र हे। हव, हृदय ल छूथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया ल कहे लगे, दीदी, हाँ, प्रणाम दीदी, कथे, खुशी रह। अब वो पारख मुंदल पाँव परिस गा, शिव जी बइठे तेला। प्रणाम भांटो, कथे, बट ले देखी, ते कइसे आधा रात के आए? दीदी बलाए हे, हाँ, त ओकरे से निपट, इधर पूजा पाठ ल झन बिगाड़ किहिस। है नी? जाके प्रणाम करे लग गे, काबर बलाए? एक काम कर बहिनी, सीता जी सपना देखा दे जा, दुनिया में तोला मोला जानत हे, त देवी मन के उद्गार हो जाए, मैं एक ठन लीला रचत हंव। हव, त का सपना देखाऊं दीदी? अइसे कथे त सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। कई जोजन ले सुगंध देत हे, वो फूल ल प्राप्त करे बर सीता के मन में तृष्णा जाग जाए, अइसने सपना देखा। का का के हे? कथे सोन्ना के रूख, अउ रूख ह सोन के रहे, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूले हे ते कई किलोमीटर ले सुगंध देत हे, अइसे ओला सपना देखा दे। कथे हव दीदी, किहिस अउ चले लग गे योग माया। कहाँ? अयोध्यापुरी जात हे। राम जी अउ सीता जी शयन करे हे तिहाँ। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन ले पुकार। सब भजो में देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता तिहाँ माढ़े, जोत जलत नी देखत हस। हाथ ऊपर जोरदार, जे नी भजही देवता चघही। हव। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आए तोर दुआर। महामाया सुन देखात ददा, हाथ ले अइसे कर दिस, फोकस निकले लग गे। एक दो त्री 50 गोमरी कही कइसे। सपना देखत हे, सुते हे। हाँ। अउ सपना बड़ सुंदर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सपना, सपना आथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले लगे, कहर कहर, महर महर, कई जोजन ले सुगंध देथे। सपना दिखा दिस, योग माया वापस हो गे। आधा रात के नींद ह खुल गे गा, काका, सीता मैया के आई, ये का सुंदर फूल हे दई, वो फूल कब मोला प्राप्त होही? देख, अब कोई अच्छा चीज देखबे ना, त मन में तृष्णा जाग जाथे, ये चीज ह मोला मिल जाए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोला मिल जातिस का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर, ये फूल मोला मिल जाए। अइसे कहिके राम जी सुते रहे, तेला उठाए लग गे। उठ न महाराज, तब पति ल उठाना हे कइसे? चरण कमल ल पकड़ के, हे नी? आजकल कहाँ पाबे, उसने नी उठाए ददा। वो सुते रहे, तेला उधर खेत धान नी जास। गरवा अरवा कूद दिही, सुतेच रथे दई दई। अब बिहनिया ल ते हुदरबे तो चाहा पानी पीही? नी पिए, सुसवाए रही खेत धान। चाहा पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया ल झंझट हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति के चरण ल धरे हे, अउ उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल उठाए लग गे धर के, राम सरकार कहे लग गे, "काबर आधा रात के उठात हस ओ, का बात?" मैं सपना सपनाए हे महाराज। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। वो फूल ल मोर बर मंगा देते महाराज। राम सरकार कथे, "अब आधा रात के कते ल भेजहूं, सुत जा, बिहनिया भेजबो" किहिस। भगवान फेर सुत गे गा, नींद पर गे। अब एकर तो तृष्णा हे, काला नींद परे? हे नी, नींद नी परिस काकर? सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर टकटकी लग गे। होत बिहनिया नहा खोर के राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया घलोक नहा खोर के प्रणाम करिस, "प्रणाम प्रभु।" कथे, "सीता, रात के का बात ला कहत रहे?" कथे, "मैं सपना सपनाए हंव महाराज। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। वो फूल ल मोर बर लान देते।" सोन्ना के रूख? कथे, "हव।" "त मैं तो 14 बरस बनवास गे रहेंव ते, वो एको ठन जंगल में पीकी नी फूटे हे सोन के वो। सोन के रूख नी होय।" अइसे कथे, "हम देखे हन दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। वो फूल ल लान देते महाराज।" "त का फूल हे? गुलाब फूल हे वो? आहा। दसमत फूल? नहीं। कमल फूल? आहा। त चंपा चमेली? नहीं। का फूल हे?" "नी जानंव।" "नी जानस त कइसे लानही वोला? नाव ल बताबे त तो। अरे फूल का हे तेला बता तब मंगवाहूं।" "नी जानंव दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल अतका दूर ले सुगंध देथे, कई जोजन ले।" अइसे किहिस नहीं। तब राम सरकार कथे, "वो फूल ह फूल नी होय। हाँ, सीता, वो जीव जंजाल हे, वो जाथे लाने ल ते ओकर बबा नी बाँचे, मरी जाथे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो सीता मैया कथे, "प्रभु, ते सबले बड़े देवता, त गा, दुनिया के देवता।" एला बजान ढोलक ला फोर दिही हो, कम से कम ताल ल त मिलाव। त दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता, संत ज्ञानी करे गा गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। की जय। सुंदर सीताराम भगवान ल कहे लगे, सीता जी कथे, मालिक, ते सबले बड़े देवता, मैं सात समुंदर पार चल दे रहेंव, है नी, रावण ले गिरिस हे, त रावण ल मार दे, अब मोला लान ले महाराज, है नी, त फूल ल नी लाने सकबे वो। राम सरकार कथे, देख सीता, मैं मर्यादा ल पालन करे बर जनम लेंव। जे काम ल मैं करहूं, तेल भगत नी करे, अउ जे काम ल भगत करथे, ते काम ल मैं नी करंव। त दुनिया में ते नी सकत, त कोन लानही? कथे, जे तीन ठन चीज में विजय पाए हे ना, उही वो फूल ल लान सकथे। का का चीज में महाराज? कथे, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भूख लागबेच नी करे, है नी? जे सुतेच नी, नींद नी लागे, अउ नारी, ये तीनों चीज में विजय पाए हे, ते वो फूल ल लान सकथे। त ते नी पाए महाराज? कथे, हाँ, हाँ, मैं त नंबर एक के भूखर्रा हंव किहिस। बिहनिया मंदिर में भोग लगाथे पंडित देवता मन, संत महात्मा मन तिहां खाथों। कइसे? 12 बजे, हाँ, भोग लगथे, राग भोग, तेला खाथों, सांझ कन अयोध्यापुरी में खाथों। हम भूख ल नी सहे सकन, तब तो सबरी के बोइर ल खा देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अउ नींद में झलोक मैं विजय नी पा सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद में झलोक मोर विजय नइ हे। हव, हव, मंझनिया 12 बजे उहां मंदिर में आसन लगथे, उहां सुतथों। अउ रात के अयोध्यापुरी में शयन करथों, नींद में झलोक विजय नइ। अउ नारी में, कथे नारी में झलोक विजय नइ पाए हंव मैं। काबर? 14 बरस बनवास मोला हो रहिस, तोला थोरे हो रहिस हे, लेकिन तहू ल लेग गेंव। त ते नी पाए, त कोन पाए? कथे एके झन, तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद अउ नारी अउ भूख के तीनों में विजय पाए। कइसे? 14 साल ले, हम इकर मन मन नाम दे, करू कांदा सब अपन नी खाए। लखन लाल 14 साल ले उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न सुते नइ हे, त तो सबरी माता के बोइर ल नी खाही, जेला भूखे नइ हे ते खाही, भूख नइ हे 56 भोग ल लान दे। नी खांव बाबा, मोला नी सुहाथे जी। सबरी झलोक दिस दाई, "अरे बेटा, तहू खा ले, खा ले।" "इला दे दाई, मैं नी सकंव।" अपमान नी करे हे वो, वो व्रत में रहिस ना, 14 बरस ले खाएच नइ, नियम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल महाराज 14 साल ले सुते नइ, भाई बनवास हे जंगल में, राम अउ जानकी बर आसन लगा दे, अउ अपन धनुष बाण तान के रचरचात ले बइठे रहय। सबो के सबो सुत जही त बघवा चितवा तीर दिही गा। जंगल के बात हे, राक्षस मन के निवास हे, त जागे ल तो लागही का? त 14 बरस से आँखी नी लटकाय, नींद में विजय पाए। अउ नारी में घलोक विजय पाए हे लखन लाल। कइसे? जब बनवास निकलत रहिस ना, त सीता जी जहूं किहिस राम संग, त उर्मिला घलोक कहाथे, "महूं जातेंव महाराज।" "कहाँ?" "जंगल।" "काबर?" "दीदी जही तहूं जाबे।" उर्मिला ल कहि दिस लखन लाल, "हैं? मैं उंकर मन के सेवा करे ल जात हंव, अउ राम अउ जानकी के वियोग में दई ददा मन खाना पीना ल तियाग दिही, रोही धोही त कोन सेवा करही? ते इहां रह।" अइसे कहि दिस गा। लखन लाल तियाग दिस ओला, चाहतिस ते भौजी जात हे, चल ओकरे संग संगवारी रबे कथे। बात समझ आत हे? हाँ, लखन लाल कथे, "मैं उंकर सेवा करे बर जात हंव, अउ इहां दई ददा के सेवा ते करबे।" अइसे कहि दिस गा, अउ धनुष बाण धरिस अउ निकल गे। आरती करन नइ दिस उर्मिला ल, आरती धर के निकलत रहय ना, त लखन लाल निकल गे। काबर? ए आरती करही अउ रोही, रोही तहन मैं नइ जाय सकंव। माता मन, हाँ, रो देथे। मान लो घर में कोई नहीं हे, दुई दू हावे पति पत्नी, अभी मोटरसाइकिल धर के निकलत हे, अंडा जाना हे कहिके। कइसे? रंग रंग के गांव हे गा। ए डहर अंडा, ए डहर चिंगरी, बीच में हावे या छोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आज जात रहेन त, कोन गांव जात हे कथे? ए गोला वाला कथे, अंडा, अइसने गांव हे जी? कथे, त नइ रही जी। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अई करान त देखेन त चिंगरी गांव। अब कइसे करबे, उसने रिहिस होही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आरती करन नइ दिस लखन लाल। हाँ, निकल गे, उर्मिला रोए लग गे, मालिक, आरती करन नइ दे। हाँ, मोरो प्रण हे, जब तक, हाँ, ते 14 बरस बनवास नइ आबे, तब तक ये जोत जलत रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही दीपक में तोर स्वागत आरती करहूं महाराज, कहि प्रण कर दिस, उही ह जोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सती नारी उर्मिला अउ एक सती नारी सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो स्वागत आरती, विदाई आरती जला रहिस ते हा, 14 बरस ले जलाए हे जोत ला। तब जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। ओ जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जोत जवारा, जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 बरस ले जोत जले हे उर्मिला। ए, त नींद, नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए हे कोन? लखन लाल। उही वो फूल ल नान सकथे। सीता तब कहे लगे, त कहि देन महाराज लखन लाल, मैं नी कहां, मोर सेती मोर भाई 14 बरस ले दुख भोगे। हे नी, ते कबे त का हो, कइसे नी कबो दई? हमर बेटा बरोबर देवर हे, अउ हमर बात ल कइसे नी मानही? चले लग गे कोन हा? सीता मैया, सुंदर, उर्मिला, लखन लाल ल भोजन दे हे गा। कइसे? अउ कभी भी कोनो ल भोजन देथो, त अइसे मुंह ल ढांक के भोजन देना चाहिए। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ल देवी कथे, हमन ल नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ल, माता मन ल, ये मुंह ल ढांकना, ये भारतीय संस्कृति हे। हाँ, कोनो ल पांव परत हस, त मुंह ल ढांक, अउ अचरा ल धर के पांव परो। कइसे? ये अचरा म आशीर्वाद आथे। प्रसाद घलोक भगवान के झोंकत हस, त अचरा म झोंक। कइसे? आप मन ला कहत, हमर कहाँ के अचरा फचरा। हमन हरन सोझे वाला, देन बबा कही। पांव परे ल घलोक बिगाड़े हे हमन छोकरा के। माता मन बने पांव परही, मुंह ढांकही, चरण कमल मस्तक में लेगथे, हमी मन हरन जे कला पाथन ते कला खोधर देथन अइसे। वो जे कला पाही ते कला टमार देथे, जा। कतक उपधार निहरत रबे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन मर्यादा म जियत हे, एकरे सेती भारतीय संस्कृति आगे बढ़े हे। अइसे, अउ केवल भारते वर्ष में अइसने मुंह ढांकही, सगा ही तेल पांव परही भारत वर्ष में, अउ दूसरा देश में जाबे नी, वो तो लुगरच नी पहिरी। ता ते छोकरी धुन छोकरा तेल चिन्हे नी सका, वो तो हिप्पी कटिंग गा। हाँ, कोट जींस वींस लगही अउ सगा आथे पाँव वाँव नी परे त कइसे कथे? हाय कथे। हाँ, तोल पिराथे। हमन कहीं गड़थे पिराथे तब हाय कथन, ओमन सगा आथे त हाय कथे दुखही में। कतक अंतर हे हमर भारतीय संस्कृति में। अउ हमर डहर सगा आगे त, कब आए बाबा? ये दे पानी, गोड़ हाथ धो, चाय पानी, ये दे। अउ ओमन हाय कथे। मतलब ते आगे, मतलब मोला पीरा होत हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला भोजन दे हे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, कंचा मिर्चा, न जी? हुमन झड़े हे आज एक ठन मिर्चा। हौ, वो ढोलक वाला नाने चने चार ठन खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे अउ सीता मैया चले लगे। कहाँ, कहाँ जात हे? लखन लाल भोजन पाते कक्ष में। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। ओ मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। मोला निक लागे। अउ कई झन, हाँ, वो भजन करे बर भुला गे, अब्बड़ जुवार के देखत हों गा, अइसे देखथों तो समझही कथों, नी समझत। करे हे। ता? हाँ, कई ठन सुरता देवाय लागथे, कइसे करबे? हे नी? पहुंच गे सीता माता, अउ सीता माता पहुंचिस ना, ए उर्मिला, हे न भाई, दीदी आप कइसे लागथे? खोलिस कपाट ला गा, टें कहे कइसे? लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। ता, अउ राजा घर थोरे टीपा कपाट लगही वो, लकड़ी वाला खोले लगे, टें कहे कइसे? हाँ? सोन आज भी लगे लगे अयोध्या में। गड़े गड़े हे, हे नी? ए दे, ये कोरस वाला, अउ गे रहन दर्शन करे ला, तइसे खोदरे अंगठा में निकल जातिस का। वो गड़े कब के तेह निकलही, उहाँ कतको जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो अउ, हाँ, बढ़िया निर्माण होथे भगवान के स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर सीता जी, आ दीदी, आ बइठ, बइठ। कहाँ हे लखन लाल? भोजन पात हे, हे नी? त मोला नी बला लेते मातोश्री कही, प्रणाम करिस लखन लाल। कइसे याद करे हे? कथे एक ठन सपना सपनाय हे बाबू। का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते किहिस नी। लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे गा। भौजी, मैं 2-4 साल जियत हों, तेला जल्दी सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस बाबू? कथे, मैं बने कथों। बड़े बड़े बीर गिन तेकर आज ले ना पता हे। वो फूल ल लाने नी सकिन, ना अपन मन खुद नी आइन। कइसे? अउ ते फूल ल भेजत हस, उहाँ जात, अउ हम नी केहेन दई, तोरे भइया किहिस हे। कोन किहिस हे? कथे, राम सरकार केहे। अउ राम जी के नाम सुनिस ना, लखन लाल कथे, बड़े भइया केहे हे? कथे, हव, लखन लाल ह लानही कहि। हाँ, अउ उसने केहे हे, तब जहूँ भौजी, हे नी? भले मोर प्राण रहय चाहे जाय, ओकरे आज्ञा ल पालन करे बर तो मैं जनम धरे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कब जाबे बाबू? कथे, अभी कहाँ जाहूँ भौजी, बिहनिया जाहूँ। हाँ, अब बिहनिया मोर बर भोजन बनाबे किहिस गा, खुश हो गे। जहूँ किहिस तहान सीता मैया, करेला के भरता भर दूँ बाबू? कथे, करेला मरेला नी जमे। हे नी, आलू गोभी, हाँ, हाँ, चना मना, निही, रायता फायता, कहीं काम नी आय। मैं बतात हों तइसने भोजन बनाबे, त का के नियम के भोजन, का के नियम बाबू? बिन बरसा के पानी, बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध। सीता मैया कथे, माछी के दूध? गाय दूध कतिस, छेरी दूध कतिस, ते लानते न दई। अई, ये माछी ल कइसे दूहबे? अइसे धरबे त पिचका जाही। अई, सूजी म लगाबे त मर्डर हो जाही। अब माछी के दूध कथे, त सोचत हे सीता मैया, हो सकथे 14 बरस ले बनवास में, ये जंगल में कोनो रोट असन माछी देखे होही। तब माछी के दूध कहाथे। अब मिलत होही त कहाथे दई। हाँ, अउ सात थर के अंधना रचबे, अब बिन आगी के भोजन ल बनाबे भौजी, अब उही भोजन ल पाके जहूँ, तब वो फूल ल मैं लाने सकहूँ। हव केहे बर तो कहि दिस गा सीता जी हा। आगे रात भर नींद नी परिस ओका। बिन बरसा के पानी कहाँ मिलही, कोनो बाटल साटल में मिलत होही दई। अब तो किराना दुकान में गंगा जल ह मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो बाटल साटल में मिलत होही बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न। हाँ, माछी के दूध में आय त अटक जाय। माछी के दूध कइसे दूहबो ओला? अउ सात थर के अंधना रचना हे, अउ बिन आगी के भोजन ल पकाना हे, कइसे पकाहूँ? कहिके रात भर सीता जी नी सुते सकिस, होत बिहनिया, हाँ, होत बिहनिया सीता मैया रसोई कमरा म चल दिस। जाके देखथे गंगार मन में, वो तो बरसा वाला पानी हे। देखिस त गाय दूध भरे हे केटली मन में। कइसे? हाँ, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न केहे, ये तो सब बोए बरारे वाला धान चाउर हे ददा। अब कइसे करों? कहिके मुड़ी ल धर के बइठ गे सीता जी रसोई में। तब गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। गुनउल होगे ना माता सीता ला, गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे ना, माता सीता ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, माता सीता ला गुनउल होगे। गे, याद करे लग गे, त कोन ला याद करिस ओ ह? अन्नपूर्णा माता ला। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षाम देहि च पार्वती। पार्वती मैया अन्नपूर्णा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, सब जतका व्यंजन बनत तोरे कृपा से बनत हे। आज लखन लाल भोजन बनाय के हे, दया कर देते, कृपा कर देते। कहिके माता के आवाहन करिस ना, अन्नपूर्णा माता तैयार होत रहय गा अयोध्या आए बर। तब जइसे तैयार होत हे ओतकी जुवार ओकर छोटे बहिनी आगे शाकंभरी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सागे भाजी देवी वो। हव, वो फूल उल के हार नइ पहिरे, भांटा, रमकलिया, करेला, बरबट्टी सब ल कोचक दे, अउ वो देवी सागे भाजी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अन्नपूर्णा छोटे बहिनी, अब वो पहुंचिस, वो प्रणाम करिस, "प्रणाम दीदी।" कथे, "खुशी रह बहिनी।" हाँ, "कहाँ जात हस दीदी?" कथे, "अयोध्या जात हंव बहिनी, सीता जी हा बलाय हे, हे नी? तुहीच ला बलाथे, हमन ला कोनोच नी पूछे दई।" "त जाबे रे?" कथे, "अब कते जातेन दई।" "ले तिही चल दे, जा। ओकर समस्या के हल कर देबे, जा।" हाँ, त रेंगत रहय। कथे, "रूप रंग ला बदल ले, तोर रमकलिया भांटा ल देखे बर मरत हे अयोध्या के मन।" कइसे? "अरे देवी, अब ते रूप रंग ला बदल ले, त जाबे।" "त का बनों दीदी?" कथे, "एक काम कर, राजा राठी घर मल्लिन मन जाथे, मल्लिन डोकरी मन, हे नी? हाँ, राम बर हार धर ले, अउ सीता जी बर गजरा धर ले। हाँ, अब मल्लिन के रूप धारण करके जा।" हाँ, तब उही दिन शाकंभरी मैया मल्लिन के रूप धारण करिस, ओकरे सेती पटेल समाज, मरार समाज के मन शाकंभरी ल इष्ट देवी मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी ह सबो के का? अइसे भाई, वो देवी देवता हे ते सबके, लेकिन वो मरार मन के इष्ट देवता कार बनिस, देवी कार बनिस, वो मल्लिन के रूप धारण करके अयोध्यापुरी पहुंचे। हाँ, निच्चट डोकरी बन गे, चुंदी पाक गे, लौठी धरे हे झांपा में, हे नी? अउ गजरा, राम जी बर हार धरे हे, अउ चले लग गे गा। तब ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई। बजाव ना सबो ल तो ममा दई बने बर। अभी नी बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नी कही हो। कम से कम ताली ल त बजाव दाई हो। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शाकंभरी मैया मल्लिन डोकरी बने हे, गजरा धरे हे, राम बर हार धरे हे, अउ पहुंचे लगे अयोध्यापुरी में गा। त द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अउ भाला ल अइसे कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना ऑर्डर। जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि बोल दिही, पोटा ल भसका दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखिन माता राम ला त भाला ल टार दीन, "प्रणाम माता जी।" कथे, "आव, आव, आव, कहाँ जात हो?" कथे, "गजरा धरे हूँ बेटा, रानी दाई बर हार धरे हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ले, ले, जाव, जाव।" हाँ, प्रवेश होगे। अउ जइसे प्रवेश होइस तब सीता जी बइठे हे मुड़ी ल धर के उदास गा, कहे लगिस, "सीता, हार लाने हूँ बेटी, तोर बर गजरा लाने हूँ।" माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के देहरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के देहरी फूल गजरा। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। मन ह, अउ मन उदास हे ते सिंगार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का दुनिया के चिंता ल तुमन दूर करत हो बेटी हो, हे नी? हाँ, भगवान राम कहत लागे, अब तोला का चिंता हो गे हे? कथे, का बतांव दाई, मैं सपना सपनाए हंव। कइसे? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। वो फूल ल लाने बर लखन लाल ह जहूं केहे, अइ त भेज नी देस या, कथे जहूं कहत हे, फेर भोजन बनाए के, अइ त रांध दे। हे नी, आलू चना रहे दा, उसने नहीं, त कइसे? नियम के भोजन केहे हे दाई। कइसे भोजन? बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध। ओला कइसे दूहबो दाई, वो तो मर्डर हो जाही, मर जाही। हे नी? अउ सात थर के अंधना रचबे, अउ बिन आगी के भोजन ल बनाबे। अइसे कहिके, अइसे किहिस तब तो बस, अइसे किहिस गा। शाकंभरी मैया बस कथे, अउ बस किहिस तहन तो खड़े हो गे सीता माता। जानथस दाई ते मैं बस कथंव। अइसे किहिस त तो कहे लगे, बेटी, ये चुंदी फोकट नी पाके हे, हे नी? अरे त जानथस त बता न दाई। कहे लगे, बेटी, बिन बरसा के पानी, आषाढ़ सावन भादो में पानी बरसथे ना, वो बरसा वाला पानी। कइसे? हे नी? हाँ, अगहन पूस में शीत बरसथे। अभी ठंडा के मौसम हे नी, अउ शीत बरसथे, वो बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त ओला कइसे सकेलहूं दाई? कथे, एक काम कर, नावा कपड़ा मंगा ले अउ तोर अटारी ल तोपवा दे पूरा। हाँ, अउ रात के शीत गिरही त भीग जाही, अउ भीग जाही त कपड़ा ल निचोड़ के नावा पगही में राख लेबे। दूत मन ल कथे, "अरे दूत हो, काय? जाव नावा कपड़ा लानो अउ छानी ल तोप देव।" त एक झन दूत कथे, "काबर कपड़ा तोपवात हे?" त एक झन कथे, "बेंदरा झन आय कहे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन बात नहीं हे भइया, राजा रानी जी, अउ वो जो आज्ञा करही तेला पूरा करबो। कइसे? हमर काम काम करना हे, तोप दे कहीं हो। कपड़ा ल तोप दिस, अउ तोपिन त रात के शीत बरस गे, अउ शीत बरसिस त कपड़ा गीला हो गे, अउ गीला होइस नी, त ओला निचोड़ के पगही में राख दिन ददा। आधा, हे नी, पगही, शीत पानी, अउ बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न केहे हे दाई। त नी जानस बेटी? कथे नी जानंव। अरे पसेर चाउर तो हे, कमरछठ उपास रथो नी, हाँ, वो पसेर चाउर ल बोए नी, अइसने कन्हो कर जागे रथे, डबरा खटका म तेल उरर के लानथे। वो अदरा भुइयां के, अइसे, ओमे नांगर नी चले रहा। त पसेर चाउर, अई वो तो 2 किलो हे, कथे, बस उही तो हे। हाँ, माछी के दूध, कहे लगे, बेटी, माछी वाछी दूध नहीं हे। कइसे? मंदरस ल माछी दूध माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माछी कहाँ दूध? हे नी, मंदरस ल माछी दूध माने गे। हव, वो फूल मन के पराग ला अर्जन करके, हे नी, अपन छत्र बना के राखथे, उही तो दूध हे वो मंदरस। अई वो तो एक एक टीपा हे, कथे वो खदमोले वाला नी चले। सरी हेर हेर के खा डारे होते हे थोरे बन। कइसे? नावा वाला नान। त कोन ल झारे ल कहूं दाई? कमार भुंजिया मन ल कहूं त मासी ल भूंज दिही। हे नी? हव, जीव हत्या होही। तब कइसे? त तुंहर घर तो नंबर 1 के रूख चघइया हे। सीता मैया कथे, टार दाई नी चघे कोनो। कइसे नी चघे? वो गदा वाला ददा ह किहिस। बजरंग बली के मारे कोनो रूख बांची? अई ठउका बताय दाई। उही ल बलाय लग गे हनुमान जी माला। तब, हे नी? हे मारुति, हे मारुति, अउ तुरा चले आना। तुरा चले आना। तुरा दया कर, तुरा दया कर, काम को बनाना। काम को बनाना। तुरा दया कर, तुरा दया कर, काम को बनाना। काम को बनाना। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। आए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। दुर्गा मैया की जय। हाँ, हमर तिरगा से आए हुए भगत, हाँ, शारदा मैया के स्थापना करे हे स्कूल में, हे नी? ओकरे निमंत्रण कार्यक्रम दे बर आहे। अउ एक साल हो गे, 26 जनवरी के दिन होथे। हाँ, लेकिन ए दारी में 26 जनवरी महाराष्ट्र में रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र में भागवत कथा चलत रही, अउ उही दिन समापन होना हे। हाँ, तो आगे पीछे कार्यक्रम, हाँ, भैया जी घर होही तिरगा। सुने हो तिरगा? तीर नगा से कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तिरगा से आए हैं भैया मन, हाँ, उनकर ओर से। और परसदा में, हाँ, 2025 में 3 दिन के कार्यक्रम होही। हाँ, अभी नरिहर झोंके हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2025 में, हाँ, जनवरी में, हाँ, 10, 11, 10, 11, 12, हाँ, 2025 जनवरी में 10, 11, 12 तारीख के 3 दिन के होही उहाँ कथा। नेवता हे, सगा होहू ते मन जही अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भोथली में तो 16, 17, 18, हाँ, फरवरी में अभी कथा होना हे 3 दिन, चौथा साल हे उहाँ कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंदरस, हाँ, हनुमान जी प्रकट हो गे। हनुमान जी प्रकट होइस तब कहे लगे, "प्रणाम माँ, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव।" काबर बलाए हस ओ? कथे, "मंदरस लान देते बेटा।" त मंदरस तो हवे वो दू टीपा, कथे, "वो खदमोले वाला नहीं बने रे, नावा वाला लान दे जा।" हनुमान जी कथे, "ले ठीक हे।" धरिस, हाँ, गदा, अउ उड़े लगे हनुमान जी महाराज। तब अजी गर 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 गर, गर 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 गर, चलन लगे भैया। चलन लगे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हनुमान जी उड़ते उड़ते जात हे मंदरस ले बर, त सात छतार के मंदरस माछी बइठे, वो कोन हे? भामड़ी देवी, भामड़ी। प्रेम से बोल भामड़ी मैया की जय। बस्तर के रक्षा करे हे दंतेश्वरी मैया अउ भामड़ी देवी। कइसे? अंग्रेज मन जब बस्तर में आक्रमण करिस ना, तब प्रवीण चंद्र भंज देव राजा रिहिस, जेकर साथ में दंतेश्वरी माता के निवास। कइसे? ओकर कृपा प्राप्त रिहिस हे। तो कहे लगे, माँ, सब अंग्रेज मन तोप गोला बंदूक बम धर के आत हे, अउ हमन धनुष बाण वाला हन, कइसे करा? प्रगट होगे भामड़ी देवी, फिकर मत कर रे, एको झन नइ आय सके इहाँ की। अब बंदूक वाला मन आत हे, जब भांवर उमड़ी, भांवर माछी गन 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 आय, वो माछी ल कइसे टीपबे? अई टीपे ल सकबे, के ठन बम चलाबे ओकर बर? ओ आय ददा, बार अब चाबे, आ पिरात हे, कथे मार नइ पिराही, वो तो अंगरा आदमी सही चापथे हो। जादा चाप दिही ते आदमी मर जाही, अतका गर्मी बढ़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंग्रेज मन बस्तर में आक्रमण करे नइ सकिन, वापस भाग गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भामड़ी देवी, हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम। हाँ, माँ कथे, कइसे आय बेटा? मंदरस बर आय हंव, कोन भेजे? सीता माता। त डब्बा बनाने हस गा? कथे, कहाँ डब्बा? त कामे धरबे? गदा ल चपक दिस खनखोरी। पसर ले में धरहूँ। नानमुन पसर थोरे, अलवा जलवा जोगी डबरी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पर्वत ल उठात तेकर पसर नानमुन जी। कइसे? लदलद ले एक पसर। हे नी? भाई के वो खंग जही तऊ नानहूँ किहिस। गदा ल खनखोरी म चपके हे, अउ एक पसर मंदरस ल धरे लदलद। अउ चले आत रहय ददा हनुमान जी महाराज। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। हे मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे आंखों में। दुनिया भर के सब भक्ति का, दुनिया भर के सब भक्ति का भंडार तुम्हारे हाथों में। मारुति सारी राम कथा का सार तुम्हारे हाथों में। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। ओ जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। जय जय बजरंग बली, जय जय बजरंग बली। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर हनुमान जी मंदरस लेके ले आइस। हाँ, सामान मिल गे अब गा। सात ठन अंधरा रचिस सात थर के। हाँ, सादा गइया गोरस, लौंग लइची। हाँ, बिन पसे हे नी, पसेर चाउर डार दी। हाँ, काजू किशमिश मंदरस डाल दे हे, अउ बइठे सात थर के अंधरा रच के। तब बिन आगी को चुरही, 1 घंटा होय फेर छियाही, ये त अंधरा नइ आए दाई। कइसे करथस बेटी? कथे, बिन आगी के रांधबे के कइसे गोठियात, बिन आगी कोनो चुरही आ? बिन आगी के भोजन बनाबे केहे माँ। कहे लगे, बेटी, त तोला ज्ञान नइ हे। कइसे? अरे राम के नाम में अतका पावर हे, राम के नाम जपबे नी, तो अंगरा बसरत ही ते शीतल हो जाही। हव, अउ ओकर कृपा होगे, त शीतल हे ते ब्रह्मांड गरम हो जाही। भक्त प्रहलाद ल नइ देखे हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता म बइठ गे, चिता म बइठ गे ते कहींच नइ होइस। कइसे? आगी म बइठही ते बाँचही। चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता ते। वो फुहारा दे तेमे प्राण निकल जाही ददा। चिता म बइठही ते बाँचही, लेकिन राम के प्रभाव देखो। हे नी, वो सतयुग के ते आज भी प्रमाण देथे, होली जला, होलिका, अब बिहनिया जाव खोदर दे ओला, अउ राम राम कहिके रेंग दे, 10 घांव रेंगबे तभो कनी फोरा नइ परे। आज भी प्रमाण हे ओकर, हमन तो हर साल रेंगथन भाई। कइसे? अब एक कनी तोर घर में अतकी बड़ तिलगल परे रहन दे तो, कोनो लछरा झलो को अंगरा म पाँव ह पर गे, ते उद्दे फोरा आ जाही। आई, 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 मर, जरे था सब कइसे कर। अउ राम के नाम लेके वो चिता म रेंग देबे नहीं, कहीं नइ होय ददा। आज भी प्रमाण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त राम के नाम ले जप बेटी, ये सात थर अंधना ल कथस, वो ब्रह्मांड ह गरम हो जाही। उही दुनिया ल चलाथे। तब सीता जी माला धरिस अउ राम के नाम के माला जाप करे लग गे ददा। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम माला ना। जपो राम नाम के माला गा भैया, जपो राम नाम के माला ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे माला जाप करे के शुरू करिस हे, वो तो खीर बने लग गे ददा, अमृत के समान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक में सुगंध पर गे लखन लाल के, कथे बा प्रसाद बन गे तइसे लागथे ददा। पहुंच गे, बन गे माँ प्रसाद जी? कथे हव, लान लान। त सोन के थारी में निकालत रहय, सोन के में नी बने, नावा पात्र पतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्तल में निकालिस, ओतकी जुवार हनुमान जी आ गे, कथे हव, मैं नाने बर खाय बर ते। अब बइठ भैया, किहिस अउ बइठिन। अउ दोनों ल पुत्र माने हे सीता जी, अउ लखन लाल अउ हनुमान जी। वो लव कुश मन बाद में आइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी अउ लखन लाल ल पुत्र बरोबर प्रेम करे। हव, बइठारी दोनों झन खाइन अउ नियम के भोजन, जे वो भोजन ल पाही, ते फूलबासन ल नानही। लखन लाल भोजन पाइस, प्रणाम करिस, राम सरकार के पांव पर के कमर में तलवार, धनुष बाण धरे हे, निकले लग गे ददा। हाँ, उर्मिला रोए लग गे, मालिक, वो दारी गे ते 14 बरस बर गे रहे, ए दारी कोन जनी कतका दिन बर जात हे। आरती करन देबो कहिके आरती ल धरे हे, तिलक लेत रहय त आंसू डबडबा गे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, तोर आंसू नी गिरना चाहिए, तोर आंसू ल देख के जाहूं मैं।" अइसे कि फंस गे सती नारी हे, अब डबडबा गे आंसू हा, अउ झन गिरे कही त ले त कइसे करबे? उर्मिला ऊपर धार देखिस अउ लबलबा दिस अउ खुसर गे। उसने करके देखू ना, अच्छा टपके ल धरत रही, ततका जउन ऊपर धार ल देख दे अउ लबलबा दे, वो फिर खुसर जाथे। हरिदा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला मैया आरती करी, जाव महाराज, काम पूरा हो। राम सरकार के पांव परिस, माता मन के पांव परत हे, अउ चले लग गे गांव के वंदना करके, मोर गांव के शीतला दाई तोला बंदंव हो, मोर गांव के शीतला दाई तोला बंदंव हो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदंव हो, मोर गांव देवता के। पहिली सियान मन नियम बना रिहिस, सदा भवानी दाहिनी अउ सन्मुख गुरु गणेश, पांच देव मिल रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। अतका वंदना करके चल दिन, त ओकर काम पूरा हो गे। आजकल वंदना बिगाड़ दे छोकरा मन। आजकल के वंदना गड़बड़ हे। सूत उठ के बड़े बिहनिया, सन्मुख का प्लेट, तीन चीज मिलता रहे, पान, बीड़ी, सिगरेट। अइसे कथे आजकल, हे नी? ओला भले कहीं मत दे खाए ला, लेकिन ओला गुटखा दे दे, हाँ, बीड़ी दे दे, मंजन दे दे, खुश हो गे ओ। जोरदार व्यवस्था हे यार, कहिही ओ। खाए ल भले मत दे ओला। आजकल बड़ा स्थिति गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल प्रणाम करिस, सीखे पढ़े घोड़ा में बइठे हे, चले लग गे लखन लाल महाराज। तब मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। पड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। एक कनी जगह दे दे, घोड़ा हो दे। हाँ, वइसे दौड़े ल धरथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, जब कीर्तन में गे रहन गा, वहाँ कांकेर डहर, अउ इसने पाटा लगा दिन गा कीर्तन, हे नी, छट्ठी वाला कीर्तन हे। अउ पाटा लगे त दू ठन पाटा जोड़े रहा, हे नी, अइसे, त प्लाई बोर्ड वाला पाटा, अइसे ठेसे वाला, नान नान पट्टी लगे रहा रेडीमेड। अब बइठे हन, एक ठन पाटा में मन बइठे, एक ठन पाटा में ढोलक वाला वो में, अउ एक ठन पाटा ये धारे हम। अब चलत हे कीर्तन, अब वो दम का आत हे, चाकू कह कइसे। अब ये अइसे करिस गा। अइसे, वो अतका बड़ पट्टी रहा के खसक गे। अइसे लच लच होई त नहीं हो। खसक गे, प्लाई बोर्ड कहाँ भैया, अइसे टंगाइस हो भाई। ये दोनों धार उधार हो गे, मैं एके झन थोरे संभालतेंव। अइसे हो, दू झन होतिस त, अइसे ये पेटी उधार खसके। मैं कहा, कइसे पताल लोक जात हन का रे कही। वो टंगात रहा हे। ता, उ दिन ले मैं नहीं बइठों ओकर संग, ते अलग रह उधार। तोर कोई सुल नहीं रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, घोड़ा में बइठे हे, चले लग गे, नी जानत हे वो फूल कहाँ मिलही। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल कहाँ मिलही, तेकर कोई अता पता नहीं। भगवान भरोसा, लखन लाल निकल गे गा। अब भगवान के हे मतलब मिलबे करे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात हे, चलत चलत अंधेला होय लग गे दादा, दिन बुड़ गे, दिन बुड़ी तब लखन लाल उतर गे, अउ घोड़ा के बागन धरे हे, जंगल के राह चले जात हे। चिरई करे चाँव न काँव करे काँव, बाघ भालू करत हाँव हाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधेरी रात हे त बागन ल धरे हे अउ लखन लाल घोड़ा धर के रेंगात हे। एला पार्वती मैया शिव जी ल बतात हे। हाँ महाराज, ये लइका जीवन में दुखे लिखे हस ओ। देख तो, 14 बरस ले, हे नी, सीता अउ राम सन बनवास भोगिस हे, उहाँ सजा भोगिस। आज ओ दे सीता जी के सपना देखाय त फूल बर जात हे, न वो गाँव जाने, न कहाँ मिलही तेला जाने, न वो फूल के पता नाता, अब ये निकल गे हे। अइसने दुख मिली। शिव जी कथे, तिही सपना देखाय, टिंग, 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 टिंग। अब जा ना पूरा कर। पार्वती कथे, बिना विश्वास के पूरा नहीं होय महाराज। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो। अब जेकर में ते हे, तिहीच नहीं रबे, तब कइसे पूरा होय? दया ते कर दे। भले वो लीला में रचे हों, लेकिन तोर सहमति बिना वो पूरा नहीं होय मालिक। दया कर दे, ये लखन लाल ल रद्दा ल बता दे। कथे जाओ, कथे सांप डेड़ू ला छोड़, रूप रंग ला बदल ले त जाबे। शिव जी साधु के रूप धारण करिस, गंभीरा नाम के साधु। हव, पगड़ी बांधे हे, दाढ़ी बाढ़े हे, कंडिल, कंबल अउ चिकारा, चेंको रेंको वाला खड़ऊ पहिरे हे, कंडिल जलत हे। अब ओती लखन लाल आत हे, त एती कंडिल जला के चिकारा बजात आधा रात के जंगल में ये चले जात। तग श्री राम जय राम, जय जय राम। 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 एको रे को, एको रे को, चिकारा। अभी आथे कि मंगइया मन। हव। तग चेंको रेंको कहत रहा। ता शिव जी गंभीरा नाम के साधु बने हे ददा। अब ओती लई देखिस साधु त प्रणाम करे लगे, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "अरे, ये जंगल में ते अकेला का करत हस?" "का बताओं बबा, मोर माता जी सपना सपनाय हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महर महर। उही फूल ल मैं लाने बर जात हंव।" शिव जी कथे, "बाबू, वो फूल उल ल भुला जा, घर चल दे, तोर जीवन ल बचाना हे।" तब तो लखन लाल कथे, "महाराज, रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई।" मैं बचन दे के आय हंव, भले वो फूल ल नी लेगहूं, लेकिन वापस नी जांव, भले मर जांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बइठ, रात के कहाँ जाबे, बइठ नीचे धुनी लगा के, जांगे ठना। ओ लकड़ी लानी, धुनी जला हे, अउ धुनी जलाइस तहान शिव जी कथे, "दे, एला साफ कर।" काला? गंगा राम ला, अइसे किहिस ओ। हाँ, रोट के चिलम ला दी ददा। नाव गंगा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काय कथे? गंगा राम, इसने नी जानों बाबा, मोर जीवन पुरखा म नी देखे। शिव जी ओला साफ करिस, किलो किलो गांजा भरे हे, सरर सरर के डीजल मशीन सही धुंगिया फेंके। त गा, शंकर जी चिलम हे, आजकल गंजेड़ी मन ह डुप्लीकेट करत हे। उंकर चिलम ह बने हे बाबा, ये दतकी बड़। गांजा नहीं हे, गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। अउ जे करे धुकुर कुकुर, ओला खाए खोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही, अस अस ही खांसथे, अबक तबक मर जही कारे कहे के। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद त नी पीबो। त शंकर जी जहर ल पी, चल न मसोद घोर के पियाथन तोला। मरइया अजर हा ते पीबे त बाँचबे। शंकर जी अजर अमर हे तही ल पी दिही। वो दुनिया ल बचाए बर पीथे, ते ह दुनिया ल बचाए बर पियत हस, धुन ते मरे बर पियत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पीते दुनिया के कल्याण हो गे। जरा सकल सुख बिन विषम गरल जहि पान किया। वो जहर ल नी पीती त हमन बाँचतेन, त हमर सेती वो पिए, ते काकर बर पियत हस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये से अच्छा चीज के तुलना करना भाई, गलत चीज के तुलना का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु हे वो, साधु का काम हे? भिक्षा भ्रमण करना, सही उपदेश करना, वेद पुराण के बात बताना। बाम्हन के का धर्म? पांच घर मांग, अउ पांच घर ले ऊपर हम मांगे के नहीं होय। सुदामा चरित्र सुने हो नी? कर्मकांडी बाम्हन, पांच घर मांगे, छठवां घर नी जाय, भले लइका लंघन सूत जाय। हे नी, लइका रोय दे न माँ भात कहिके, फेर छठवां घर जाने वाला नहीं। तब भगवान ओला तीन लोक के संपदा ल दे देतिस। कइसे? आधा टुकड़ा, आधा, हे नी, भात के आधा टुकड़ा ल दोनों झन भगवान ल भोग लगा दी, नानमुन त्याग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब आजकल के पंडित ह पांच घर लगा सकथे, 10 गांव ल मांग दिही, भोरहा मत रह देते। हव, एक झन उसने पंडित रहय गा, बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहय। हव, अउ मांगे ल चल दिस ओहा तिहार बर, त पहिली रोटी पीठा ल तिहार के दिन रांधन। चीला ला हरेली तिहार के दिन खान, एती ल देख न, चीला चुरत हे डहर दे। तेल देख खास। हे नी, तिहार बर खान चीला ला। हरेली ले आज चीला खाना हे कहिके। वो चीला खाए बर नांगर वांगर ला धो डार। हे नी? अब चीला के कोई महत्व हे? ते रोज डोसा खा ले होटल में जाके। चीला के का महत्व हे नी? बरा सोहारी खान तिहार बिहार बर। कोई महत्व नहीं हे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फागुन तिहार के दिन गिस गा, वो बरा रांधत रहा एक घात, चना ले, हे नी? वो भिक्षाम देहि मातरम, कथे, "आव, आव महाराज, आय, आय।" बरा रांधत हो दई, कथे, "हव, रांधत हन बाबा।" "हव, खाहू बाबा?" "अब देते त खातेन दई।" "अब बरा ल काला लेगहू, ये तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी ल लेग जाव," किहिस। पीठी, दार के पीठी ल दे दिस गा। वो बाम्हन धरिस अउ घर आ गे। अउ घर आइस तब ओकर, हव, महाराजिन ल कथे, "महाराजिन," कथे, "काय?" "एला बरा बना, अब मैं नहा के आत हंव।" "काकर घर?" "तोला का करना हे, बरा खाए से मतलब।" कइसे? बम्हनी रांधे के शुरू करिस गा। अब दुए झन तो दई, काला नान नान बनाहूं। हर रोज पांच ठन बना दिस ओ। बड़े बड़े पांच ठन बरा। अउ पांच ठन बरा बनाइस तहन बाम्हन नहा के आ गे। देवो भात, अइसे किहिस त भात दिस, दू ठन बरा ल बाम्हन ल दिस गा। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए हे?" "पांच ठन।" "त मोला दे न तीन ठन वो।" "नी देन दई, जे खाए आंख ते खाए पांच," कहाथे। "हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो।" "त मैं मांग के लाने हंव, मोला दे न वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम्हनी नी दिस, दोनों म होगे झगरा। बाम्हन उठ गे, "नी खांव," कथे, "झन खा दई, दू दी ठन तो दे हन तोला।" दू ठन बरा थारी माड़ गे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़े। कइसे? अब बाम्हन सूत गे रिसा के, बम्हनी घलोक रिसा के सूते। ओती ओ मुंह करे हे, एती ए मुंह करे हे, मंझनिया दोनों नी खाइन। अब बाम्हन रिसे रिस में कहि दिस गा, "जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही।" बम्हनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर," किहिस। अउ दोनों झन सूत गे, मंझनिया बीत गे, सांझ हो गे, दिन बुड़ गे ददा। अउ दिन बुड़िस त बम्हनीन कथे, "अई, दिया बारे के बेरा हो गे, उठ जांव का दई? हई? अउ उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, मैं नी उठंव दई," किहिस। दिया बारे बर नहीं उठी। बाम्हन कथे, आरती पूजा के समय होगे, उठ जाओं का, आरती कर देंव का? आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। वहू नहीं उठिस। त मंझनिया नहीं खाइन त नहीं खाइन, संझा नहीं खाइन ददा। अब दूधी जुवार ले नहीं खाइन, नींद परही हो। भूख में 11-12 बजत ले छटपटई, अउ भूखा में अइसे नींद पर गे कि बिहनिया पोहई तेला नहीं जानी। बनिहान निकल गे, 8 बज गे। गांव के मन कथे, "आई, ये महाराजिन घर के द्वार के कपाट ह बंद हे या, कइसे नहीं उठत हे, सुलमुलात नहीं हे।" जा खटखटई, "ये महाराजिन, अरे उठो नहीं या, वहां 9 बजत हे, चीट न पोट। अरे उठ ना या, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" महाराजिन भीतरी मने मन में कहा, "मैं नहीं उठों दुखही, तोर सन गोठियाहूं त हम दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं।" नहीं उठिस गा। "ये महाराज, अरे उठो नहीं गा, तुमन वहां पूजा पाठ करो त हमन उठन, आज वहां सोवा पर गे दई, उठ ना।" महाराज कथे, "मैं नहीं उठों, उठहूं गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" उसने चिल्लात चिल्लात गांव के मन सकला गे। सियान मन कथे, "का हो गे? एक जुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते कहीं नहीं करत।" सियान मन कथे, "कपाट ल टोरो त रे," किहिस गा। अउ कपाट ल टोरो किहिस तेल भीतरी ल बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट लगा। अब एला टोर दी, काला ओधाबो, टोरन दे, हम नहीं उठन," किहिस। अउ मारिस धक्का जवान मन, कपाट टूट गे। अउ कपाट टूटिस तहन ढन गे, बाम्हन ल जाग हलइस, "उठ न महाराज, हे महाराज।" त मने मन में गारी दे ओमन ला, "टोर तो डारे हो, काला उठहूं," कहे। कपाट ल टोर डार रहा है, नहीं उठिस गा। हाँ, गांव के मन कथे, "नहीं हे यार, महाराज हे, ओ हला डारेन जी हमन।" "नहीं हे, महाराज बीत गे। जाओ, महाराजिन ल देखो, ओ माता मन रोना राही करत जात हे। उठ न बहिनी, उठ न या।" ओ तरी तरी कहा, "नहीं उठों दुखही, तोरे कहे ल उठ जाहूं, मैं गोठियाहूं तहन मैं दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं।" नी उठे। हव, गांव के मन हला डारिन, झुला डारिन, बमनीन चीट न पोट, अब बाम्हन तो मरिस घसिस होइच गे। हव, गांव के मन कहा था, "वो, मैं हलाए भैया नहीं हे," अइसे कहा। अब माता मन हलाइन, चीट न पोट। यहू नहीं या, सती हो गया, सती हो गया। वो सती नहीं हो, अति करत हे दुखही। मरे के एक्टिंग करत हे सती। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐलान हो गे गांव में, बाम्हन बमनीन बीत गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो हो। वहू सुनत हे। बमनीन कथे, "निकालन दे दई, हम नहीं उठन," किहिस। चिता लेसे बर लकड़ी निकालत हे। कइसे? चैली बंधा गे, हंड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, कपड़ा ओढ़ा डारिन। आघू म चार झन बाम्हन के लाश ल बोही, पाछू म बमनीन के लाश ल, अउ लई छीते के शुरू हो गे। राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। बमनीन कथे, "छीतन दे, हम नहीं उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू म बाम्हन के लाश, पाछू म बमनीन के लाश, चले जात हे। त ओती ले एक झन पुलिस वाला आगे गा। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म ही पुलिस वाला कथे, "रे, दो दो लाश हे, क्या है?" "महाराज, महाराजिन साहब, अउ दोनों झन बीत गे, त मसान गड्ढा लेगत हे।" अइसे किहिस गा, "महाराज हे?" कथे, "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं," कहे, बहुत चल दिस मसान गड्ढा। त घोड़ा रहय, त घोड़ा बर खूंटा ठेक दीन, अउ बागन ल बांध दीन, अउ सियान मन पुलिस वाला सन बइठ गे। अउ पांच झन जवनहा टूरा मन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू, हमन पच लकड़िया डारे बर आबोन," किहिन गा। त पांच झन गिन, त एक झन डारा डोलात हे, अइसे ओमन सुते हे तेकर। चार झन मन चिता रचिन, त कथे, "पति पत्नी तो या, काला अलग-अलग रचबो, एके म रच देव," किहिस। बड़े जान चिता रचिन गा, है नी? अउ ओकर बाद बाम्हन ल सुतइन, उहां ल बमनीन ल, ऊपर म अब्बड़ खोटला ल मढ़ाइस हे बाम्हन के छाती में। बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दीन।" अइसे किहिस अउ फेंकिस ओ खोटला ला, भड़ाक ले। "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। बमनीन उठ के, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, ते आघू गोठिया हे, ते दू ठन खाबे, मैं तीन ठन।" रचत रहय, ते मन पांच झन रहय ददा। भागो, भागो, कइसे? बाम्हन अउ बमनीन जाग गे। बमनीन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन दू झन ला, ये रचइया मन भागही तो बइठइया मन रही हो। जब भगई भागी, सबो झन भागही, पुलिस वाला होय ल का होही? पुलिस वाला घोड़ा म चघ गे ददा, वो खूंटा ल हेरन नइ पाइस। मारिस कोर्रा, खूंटा घोड़ा टोर दिस गा खूंटा ल, घोड़ा। अब बागन ओर में खूंटा बंधा हे, टूटहा खूंटा। अब जब घोड़ा भागे, त खूंटा उदक के पुलिस वाला ल भड़ाक ले परे। अब भड़ाक ले परे, त पुलिस वाला कहाय, "मैं कहींच नइ करेंव दई, आय भर रेहेंव मैं ह," कहा। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, भागो, भागो। कइसे? बाम्हन अउ बमनीन जाग गे। बमनीन जादा लखा का हे, तीन झन ल खाहूं कहा। अउ बाम्हन ह दू झन ला, जे रचइया रहा ते मन गोड़ा तरी म खुसरे रहय गा। अरे निकल ना रे, कथे नी निकलन वो, हमला चिन्ह डारे। अउ बमनीन तीन झन ल खाहूं कहा थे। कपाट लग गे घरो घर, एमन झगरा होत आथे। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन कहा। अउ गली म रेंगत आइस गा, त छेव घर के हा, अइसे कपाट के सेंध वाले देखत रहा। उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दो," कहा, "हमरे घर पांच झन हन," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच गली म आइन तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा, बरा के झगरा हे, हे नी?" तब हिम्मती रहय, मंतर जंतर जाने ते मनई, "काय?" कथे, "मरे वरे नइ अन बबा, बरा के झगरा हे, जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन बरा खाही।" अउ सियान मन कथे, "हत तोरे अजरही नजर हो, तुंहर बरा के सेती दूसरा के प्राण निकल जातिस। जा तुंहर बरा ल खा डार।" जाके बरा ल देखिन ते लरा गे रहय बरा। दिन भर अउ रात भर में बांची हो, अइसे टोरिन ते लार ओर बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न बाम्हन खाइन, न बमनीन खाइन, अतकी फायदा पाइन, जियत जियत मसान गड्ढा गिन। कइसे? त लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा कृष्णा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्णा कृष्णा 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 कृष्णा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी से रात भर समय बिताए लगे, कोन? लखन लाल सेवा करत हे, हे नी? हाँ, शिव जी कहे लगे, महाराज, मैं सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महार महार। उही फूल ल लाने बर जात हंव। आप तो त्रिकालदर्शी हो, हे नी, सब जानने वाला हो, बता देते। कहे लगे, बेटा, वो जगह बड़ा मौत के जगह हे रे, उहां जिन बड़े बड़े वीर ते मन वापस नइ आय। तब तो लखन लाल कहे लगे, तोर कृपा होही ते मोला प्राप्त हो जाही महाराज। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जाथे कथे मालिक। त ते तो बड़े जान संत, दया कर देते। कथे सुन बेटा कि साल केवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात झन मन सतबहिनी देवी हे, अउ आठवां नंबर के हे मनुष्य तन, हे नी? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, उही देवी मन बनथे, अउ ऊपर में फूल फूलथे ना, वो फूलबासन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला जे प्राप्त करे बर जाथे, ते देवी मन से विजय नइ पाय सके। सतबहिनी माता मन से विजय पाबे, एकरे सेती आदमी अपन प्राण ल गंवा देथे। त कइसे विजय पाहूं महाराज? कहे लग गे, हाँ, तोला वो साधु रूप में जाना पड़ही, साधु रूप में। क्षत्रिय रूप में जाबे त उहां प्रवेश करे नइ सकस। साल्व देश, साल केवरा राजा, सीमंतनी रानी, ओकर आठ झन बेटी, सात झन मन सतबहिनी देवी, उही मन सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अतका बन। ऊपर में फूल फूलथे ते फूलबासन कन्या, उही मनुष्य तन। अउ वो मनुष्य तन ल प्राप्त करे बर जाथे, लेकिन वो देवी मन से हारथे अउ प्राण ल गंवा देथे। त कइसे करहूं? तोला साधु बने लाग। त मैं कइसे साधु बनहूं बबा? कथे बना दिस गा, तो शिव जी हे, एक दो त्री, 50 डोमरी कही कइसे? हाथ ल करत देरी हे, दाढ़ी मेछा सब झोली, ये धनुष बाण ल एमे कोचक दे रहा, कतका जुवान दिन्नर दिन्नर शुरू होही पता नइ लगे। भाई दुश्मन के नगरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला दे दी दादा एक ठन, ये माला ल धर, कोई भी संकट आही ना, त शिव जी के नाम जाप कर देबे, अउ अपने शिव जी, अउ माला दे दिस, जगत गुरु हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला ल पहिरा दिस गा, अउ आँखी ल मूंद बेटा, तोर भुजा में छे कोरी जुगती मोहनी के आवाहन करत हे, है नी? हाँ, आँखी ल मूंदे हे, सहाय। आल्हा के बल ल काबर नी जानिन आदमी? आल्हा कतका बल रहिस हे? हाँ, छे कोरी जुगती मोहनी ओकर भुजा में निवास रहिस हे। अउ मैहर के शारदा मैया कृपा, एकरे सेती आल्हा के बल ल कोनो जानेच नी पाइन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुजा में विराजमान होगे काकर? हाँ, लखन लाल के भुजा में। वो तो इसने बलवान हे, शेष के अवतार ते नानमुन हे, जे धरती ल बोहे हे। अउ ओकर भुजा में देवी के निवास होगे। अब देख बेटा, तीन ठन चीज बतात हूँ। कइसे? साधु के रूप ल त्यागबे मत, क्रोध मत करबे, है नी? साधु के रूप ल त्यागना नहीं हे अउ क्रोध नहीं करना हे। क्रोध में बुद्धि नाश होथे, अउ साधु रूप ल त्यागबे त फेर उहाँ खतरा तोर बढ़ जाही। हाँ, त कइसे करों महाराज, कइसे जानहूँ? अइसे किही तब 16 कोस के अमरइया हे, अउ बीच में सरोवर हे, शिव जी के मंदिर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सत बहिनी मन आधा रात को सरोवर में स्नान करे बर आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओमन तो आठ बहिनी का महाराज कथे, वो फुलबासन नहीं आय ना, देवी मन आथे स्नान करे ला। ओमन निर्वस्त्र स्नान करथे बेटा, उही छल में बड़े-बड़े वीर मन प्राण ल गंवा देथे। निर्वस्त्र स्नान गंगा में। हाँ, निर्वस्त्र स्नान करही, ओतकी समय ते कपड़ा लुका देबे उनका। लखन लाल कथे, कइसे गोठियाथस महाराज, मैं छतरी हूँ अउ नारी के कपड़ा ल कइसे लुकाहूँ? त ओमन देवी छल करत हे, त ए भुजा म बइठे ते का काम करही, ओकरे बर भेजत हे। अउ कपड़ा लुकाबे, तब जाबे अउ कबे, है नी? हाँ, तुम्हर छोटे बहिनी दान करो, तब कपड़ा ल दूहूँ, कहि कबे। हाँ, संकल्प करवा ले। फुलबासन, क्रोध मत करबे, अउ साधु रूप ल त्यागबे मत, तहन तोला फुलबासन मिल जाही। कथे, हाँ, गुरुजी। कहि जइसे आँखी मूंदिस हे, शिव जी अंतर ध्यान होगे, अउ लखन लाल आकाश मार्ग मुड़े लग गे। काबर भुजा म देवी मन के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलते चलते, चलते चलते, अरे साल्व देश को पहुंचे। चलते चलते, चलते चलते, अजी साल्व देश को पहुंचे हैं। अजी साल्व देश में जा करके, अजी साल्व देश में जा करके, मंदिर निवास जी करते हैं। चलते चलते, चलते चलते, अजी साल्व देश में पहुंचे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल्व देश पहुंचे लगे कोन हा? है नी, लखन लाल। उही अमरइया कर पहुंचिस गा। 16 कोस के अमरइया, बीच में सरोवर काजर बरोबर पानी दिखत हे। हाँ, शिव जी के मंदिर देखिस, कथे, "बा, इही सरोवर हरे।" उही शिव जी के मंदिर में बइठ गे, माला जाप करत हे। ओला भूख लागे, न नींद लागे, वो तो विजय हे, न खाए के जरूरत हे, न सूते के जरूरत हे। भजन करत हे दादा। 6 बजे बइठे हे ते 3 बजे लग गे, पहाट होए लग गे। ओतकी जुवार ओमन सब निकलिन, सातों बहिनी स्नान करे बर सरोवर में जाए बर। 16 सिंगार करे हे अउ सातों बहिनी चले आत रहन। तब सुआ नाचे सात बहिनिया, सुआ नाचे ना। सुआ नाचे सात बहिनिया। पहली में बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरैया ला। अतका कथा के विघ्न बाधा हे, है नी? हाँ, गोड़ हाथ लमई ते नी भजे ददा, आई घुच न बहिनी, जांगर जांगर पिरा गे, है नी? वो तो आराम फरमात हे, कहाँ? हव, काकरो ऊपर ओधी ते काला भजन करी। अब मुंह फारत ते समझ जा। हव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ताली बजा के हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear मस्ताना। टांग न डिस्को हे वो। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई घाव मन शुरू कर। तहू मन, एमन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, वहू मन तो खाए हे कही। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कहीं सही फटर फिटिर करत हे। कई झन लइका धरे ते मन नी टांगत हे, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही। त ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिस हे। कम से कम हाथ के तो उपयोग करो। तब दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। ओ प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 एक सौ बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। लखन लाल माला जाप करत हे अउ सातों बहिनी स्नान करे ल पहुंचिन उहां गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अंग में वस्त्र नहीं है। हाँ, जजरंग जजरंग कूद दिन पानी में। ही, छूने आ, ही, पानी बुड़ौला खेलत हे। देख, कइसे निर्वस्त्र स्नान गंगा में करे के नहीं हो। हाँ, भगवान चीरहरण करिस त कारण का हे? कइसे भाई, ये वस्त्र काबर बने? मर्यादा बा। भागवत कथा के प्रसंग में हे, ग्वालिन मन के भगवान कृष्ण कपड़ा लुका दिस। हाँ, ये कपड़ा काबर बने हे, एकर महत्व ल समझो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर लड़का मन निर्वस्त्र स्नान करत गंगा में, हे नी, तो गंगा जी के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। कइसे? अगर लड़की मन निर्वस्त्र स्नान करत हे गंगा में, तब वरुण देवता के बास हे, महापाप लगथे, कुल नाश हो जाथे। नानमुन बात हे का? ओकरे बर तो मर्यादा बने। ए मन देवी हे, सत बहिनी अउ इसने स्नान करत हे। हाँ, लखन लाल कथे, माँ, हे नी, ए कपड़ा टार देते हो कल। वो तो छे कोरी जुगती मोहनी हे दादा। अब देवी से देवी छवि ये पही, मातृ शक्ति से, वो कोनो पुरुष नहीं पा सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हवा बरोबर आइस अउ सब्बो कपड़ा समेट के मंदिर में कोचक दिस गा। कइसे? अउ धरिस बाल्टी लखन लाल, अउ ए मन पानी बुड़ौला खेलत रहय। हाँ, बोहाती होय ल धरिस तहाँ निकलिस अइसे। हाँ, पानी ले। एक झन देखिस, आई, "ये दीदी, ये दीदी, कइसे? कपड़ा नहीं हे, कहाँ हे ते?" "कहाँ जाही दुखही, इहाँ कोनो नहीं आहे।" अतका म आय, आज देखिन ते नहीं हे कपड़ा। ओतकी जुवार वो बाबा निकलिस दादा, लखन लाल। बाल्टी धरे हे, हर हर महादेव। आई, ये साधु कब के आय? हमन तो कभू नहीं जानन। आइस घटोंदा म कहे लगे, "ए नोनी हो, चलो निकलो।" 3 बजे का टभंग टभंग करत हो। मोला पानी अभिषेक करना हे, शिव जी, चलो निकलो। त ओती के लेग जान बाबा कथे, "तुंहर गंधलाय पानी नहीं चढ़ावं मैं, शंकर जी। चलो निकलो, अउ निकलो," कहे, अउ जान उधार। वो तो काला निकले, मर्यादा के सवाल हे, अंग में कपड़ा नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सातों बहिनी फंस गे गा। लखन लाल ल कथे, "चल निकल।" नी निकले, अउ जाय गड्ढा में। "अरे निकलो ना वो।" त सब ले छोटे रहय ते कथे, "बता दे बहिनी, साधु महात्मा हे, हाँ? अब गलती त कर डारे हन, कइसे करबो?" तब कहे लगे, "बाबा, हमन ये गंगा ल नी निकले सकन।" "काबर?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तन, अइसे, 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 बाबा।" अइसे किहिस गा। लखन लाल कथे, "दुखही हो," किहिस। कइसे? साल केंवरा राजा के हाथ लागे, सीमंतनी रानी, अउ ओकर आठ झन बेटी, अउ तुमन गंगा म निर्वस्त्र स्नान करत हो, पाप कमात हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो खड़े रहय ते मन कथे, "ये त हमर ददा मन ला सब ला जानथे।" त छोटे रहय ते कथे, "साधु मन आँखी मूंदथे तहन सब ला जान डारथे।" अइसे कहाथे, "दुखही तोरे कहे ल जानही, परिचय होही, जानत हे," कहाथे। कहे लग गे, "हमर कपड़ा ल कोन लेग गे बाबा? अब कोनो आही त हमर मर्यादा खंडित हो जही, दया कर देते।" "तुंहर कपड़ा राखे के मैं ठेका ले हूँ।" कइसे? "गलती तुमन करो, कइसनो करके दया करते महाराज।" लखन लाल कथे, "एक शर्त म कपड़ा मिलही।" "कइसे?" "तुंहर छोटे बहिनी, सबले छोटे बहिनी फुलवासन ल मोला दान दो।" अइसे किहिस त सब बहिनी मन कथे, "टार दई, हमन अतकी झन अन अउ नहीं हमर छोटे बहिनी।" त वो छोटे रहय ते अउ रहय ते कइसे कथे? "उसने झन ठउरे, साधु मन आँखी मूंदथे तहन जान डारथे।" इच्छा बिगाड़था दुखही। अब दान करहू त करो, आठ बहिनी हो तुमन, सात झन आए हो, अब फुलबासन नी आए, त ओला दान करो, अउ दान करहू त कपड़ा मिलही। हाव कहि देन या किहिस गा। ले बाबा, हाव दान कर। हाँ, हाँ, उसने नहीं, कइसे? जे गंगा मर्यादा बचाए हे तुंहर, ओकरे कसम खाव। ये साधु बड़ा चालू हे दई, ये तो कसम खवात हे। चलो पसर में गंगा ल उठाव। आव पसर में उठाइन, हाव, छेवो झन, सातो झन, अउ आँखी मूंदे हे, अउ गंगा ल आराधना करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लिखा हे? हाँ, बाद में बोलो। हाँ, तेसुराम मंदिर पुजारी ओर से 30 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, अउ ये मन, अउ चढ़ाए ते मन बाद में अनाउंस करही संचालक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल धरे हे अउ सातों बहिनी संकल्प करे लग गे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा ल प्रणाम करे लग गे, आँखी मूंदे हे। ओतकी जुवार लखन लाल कहे लग गे, माँ, ये कपड़ा ज्यों त्यों माड़ जाय किहिस, वो तो देवी हे, छे कोरी जुगती मोहनी के निवास। हाँ, ज्यों त्यों माड़ गे कपड़ा ह गा। ले न बबा, कपड़ा ल बता, कथे, तुंहर आँखी बटन हे वो, ये तो माड़े हे कपड़ा। गुसिया गे जिन, तोर आँखी बटन दुखही, कइसे नी देखे? अब देखे नी, हम त मार डारे, नी रिहिसे। रति तत्पाती बिचारी। कइसे? का करे, अब संकल्प होगे, पानी ल धरिस अउ चल दिस। शिव जी अभिषेक करे लग गे लखन लाल, मोर काम पूरा होगे कहि। कइसे? ये मन आइन, कपड़ा लत्ता पहिरिन, अउ आके बबा ल कहे लग गे। हाँ, बबा, अभी त हमर छोटे बहिनी नी नाने हा, हे नी? आज भर अउ रुक जा, काली हमन नानबोन किहिस गा। लखन लाल कथे, मिल तो गे, न खाए के चिंता, न सुते के चिंता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, कल ले आना। अब एमन सातों झन जात जात सोचे लग गे, हमन अपन पराने ल दे देबो, हे नी? त हमन मन के का महत्व हे? हमन रूख बनथन, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलथे। त पेड़ के कीमत कब हे? फूल हे तब। अब गुलाब फूल लगाय हे, अब गुलाब फूल फूलही तब तो पेड़ के कीमत हे। कइसे? धुन कांटा ल कोच के रहे से। फूल फूलत तब वो पेड़ के कीमत हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये फूले ल दे देबो त हमन मन के का हे? त एक काम करबो, कइसे? फूलबासन ल नाने बर नानबो, ओकर शरीर महकथे, ओकर नाम हे फूलबासन, सुगंध देथे। अउ ओला चिन्ह डारही, ये फूलबासन हे कहिके। त एक काम करबो, ओला गोबर ल चुपर देबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमन ल सबो झन ल थोरे चिन्हे हे, झुलझुलहा के बेरा, कइसे? त हमन सातों झन में एको झन, हाँ, फूलबासन बनबो, अउ हमन ल थोरे राखे सकही देवी ला। ए, उसने किहिन, फूलबासन मानही, कथे नी मानही, चलो मनाबोन किहिन। जा कहे लगे, बहिनी, बात अइसे अइसे हे, हमन फंस गे रहेन या, अउ तोला साधु दान दे देन, हमन नी जान दई साधु माधु बर कहा। अरे, तोला नी भेजन कहिके त उपाय बनाथन बहिनी, तोर शरीर ह महकथे, तोर नाम फूलबासन हे, तब तोला आज भर गोबर ल चुपर देबोन बहिनी, अउ तार दई हम नी चुपरन, 1 घंटा बर बहिनी, अउ हमन मेकअप करके जाबोन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सही म ओला गोबर ल घोर दिन 3 बजे रात के, अउ बटबट ले चुपरा दिन गा, हे नी? सुगंध ह दब गे गोबर में, अउ तोपा गे गोबर ह महकत, अंदर ओकर खुशबू दब गे, हे नी? अब ये मन, ओ मन माने सेंट छिटी, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। सत बहिनी मन, ये बात ल तो देवी जानत हे। छे कोरी जुगती मोहनी, लखन लाल माला जाप करत रहय, तेकर कान में बतात हे, लखन लाल, हाँ, ओमन तैयार होथे बेटा, अउ तोर संग छल करत हे। कइसे? हाँ, छल करत हे, फूलबासन ल नाने बर नानत हे, लेकिन तोर से छल करत हे। का छल? कथे गोबर ल चुपरत हे। कइसे? फूलबासन ल। तब लखन लाल कथे, माँ, सत बहिनी अउ फूलबासन में का अंतर हे? हाँ, तब फूलबासन के अंदर महकत हे, ऊपर ह बस्सात हे किहिस। गोबर ल चुपर दे हे त फूलबासन के अंदर महकत हे, ऊपर ह बस्सात। हाँ, अब ये सत बहिनी मन के ऊपर हम कथे तरी बस्सात हे करके, इकर में छल कपट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर के बस्सौना ल देख के तिरस्कार करबे ना, तोर जीवन बस्सा जाही। अउ ऊपर के ममहाती ल देख के स्वीकार करबे, त जीवन बिगड़ही, हे नी? हव, ऊपर के बस्सौना ल देख के स्वीकार करबे, त तोर जीवन महक जाही बेटा। हव, गोबर चुपरे ती हरे, अइसे कहि दिस गा, लखन लाल तो सब ल जान डारे। आँखी ल मूंदे हे, माला जाप करत हे, सातों झन आइन। हव, अउ फुलबासन गोबर चुपरे हे, त फुलबासन ल पाछू म राख दे, ओ धर खुसा। आघू म झन रह, हमन साते झन आए हन, कहि कबो न की। ओला लुका दी, त ओ अउ रहा एक झन मंझली ते कथे, उसने झन कहा रे, साधु मन आँखी ल मूंदथे, त हम सब ल जान डारथे। पीठ टोकथा दुखही किसो। खुसरे रहे दा, पाछू धार खड़े फुलबासन। अइमन सातों झन खड़े होइन, अउ कहे लग गे, "बबा, हमन एक झन ल छोड़े हन, अउ फुलबासन ल लाने हन। हमन हाथ उठा के तोला नी देन। हाँ, ते उठा के लेग जा," कथे फुलबासन ने तेला। अइसे किहिस नी, तब लखन लाल तो सब ल जानत हे। लखन लाल कथे, "साते झन आए हो?" "हव।" "अउ गोबर चुपरे हे ते कती हे?" किहिस गा। आँखी ल मूंदे छे, त एक झन रहय ते कथे, "देखे, आँखी ल मूंदथे तहन जान डारथे बहिनी," कहा। वो काक सेती जानत तेला वो जानही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे निकल बहिनी, ये तो जान डारिस या। त कथे फुलबासन ने तेला चुनौती कर लेते। त शिव जी माला दे रहय वो, ये दे। अउ माला दे हे तेला, हाँ, मंत्र जाप करिस गा, हे भोलेनाथ, असली फुलबासन होही तेकरे गला में माला ह पड़ जाय, वो माला उड़त हे सन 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 सन। त सत बहिनी मन डहर ले नहकत जाय, "हाँ, हाँ, हाँ, मोरे माँ का, तोरे माँ ही दुखही, ते फुलबासन अस।" वो गोबर चुपरे रहय तेकरे गला म जाय, एक घांव डारी, फेर निकाल दी, थूबत दाय, हमर में गिरत रहिथे। फेर जा, फेर निकाल डारी, सात घांव निकालिन, सात घांव ओकरे गला म जयमाला परिस गा, हे नी? अउ, अउ, अउ कर कथे, देख, सात जनम के रिश्ता होथे, अउ माला जेकर गला म परे हे, वो फुलबासन होय, चाहे झन होय, उला देव किहिस गा, उही त असली फुलबासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल, फुलबासन ल देव किहिस, तब का करे बहिनी, हमन हारिच गेन या। जा, हाँ, गोबर ल धो दा, जइसे गोबर ल धोइस हे, कनिहा कात चुंदी, गोरी नारी, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। शहर मन में, हमर गंवई गांव नहीं हे, शहर मन, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ दिल। हम देखे हन तेला कहत हन भाई, ते रायपुर में जा ना, आधा रात के रेंगत रही, यहाँ मोट खाना खा लिए, निखई दुखई आधा रात हो गे। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, भांवल काट डारथे। ई फबीते, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। त चंचल ले मुड़ देथे। अब मुड़ दिस, मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, अइसे धनुष बनाथे। अब एला रंगाई त रंगाई जी नहीं जुड़ाय, हाथ में लगाथे, का कथे हो? हाँ, एमन ले हे। अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों त कहि देथों, "वो देव रे रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहत गा, मेकअप मत करो कहिके। वो मेकअपे करे बर हे। कइसे? फब जाय तेकर नाम मेकअप। कइसे? तो फेर से तेकर हिसाब से तेह मेकअप कर। हाँ, जोरदार फबे हे बहिनी, तेकर नाम मेकअप। अब बीबीटा कारी हे, अब गुलाबी पोत दिही ता लहू चूके सही नहीं दिखही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर, तब वो फबथे। हाँ, घा सुंदर फबे बहिनी, अपन रुचि भोजन, अपन रुचि सिंगार। दूसरा के मन भा जाय तेकर नाम सिंगार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ। अति सुंदरी लक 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 रूप बरत हे। फुलबासन ल देखिन तहन बहिनी मन रोए लगे, बहिनी, आ तोला साधु दे देन बहिनी, कोनो राजा घर जाते त राज रानी बनते बहिनी, हमन का करन नोनी रे। आहा, कहा। बहुत सुंदर बहिनी हे, वो साधु देथे, हे नी? आज तोला भीख मांगा ल दे देन बहिनी, घेरी बेरी भीख मांगा किहिस नहीं, वो तो सों सों वाला हे ददा लखन लाल। ओला क्रोध मत करबे कहे रहय गा। कथे, "ए, मोला भीख मांगा मत बोलो।" त कोनो देश के राजा आते हे, बड़ भारी भीख मांगा नहीं होते। ये गांव लो गांव झोला धर के जाबे, जादा होही त झोला धराबे हमर बहिनी ला। कोनो देश के राजा अइसे किहिस गा, भीख मांगा गा तर के, अउ घेरी बेरी उसने किहिस नी, लखन लाल घुसिया गे गा। मोला भीख मांगा समझथो, मैं कोन हों कहिके दाढ़ी ल हेर दिस। डुप्लीकेट, एला, मोला झन देखो, असली मोर। कई झन मोला देखथे, यहू हेरही का दई। मोर असली वाला हे भाई, वो नकली बने रही तब हेर दिस वो लखन लाल। अउ लखन लाल हेरिस दाढ़ी नहीं, ततका सुंदर गा लखन लाल। हाँ। फूलबासन कन्या के सटर चटक गे। अई, ये त बड़ सुंदर हे दई। एला साधु ए कहत रही। कइसे? ये तो कोनो देश के राजकुमार। अइसे कहिके मोहा गे गा, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे। आँखी आँखी हो गे चार, दोनों म हो गे प्यार, अउ का बात। लखन लाल फूलबासन ला देखत हे अउ फूलबासन ह लखन लाल ला देखत हे। तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो मनवा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल ला देख के मुग्ध हो गे। अब ये दाढ़ी हेरिस नहीं, साधु रूप ल मत त्याग दे कहिस शिव जी। का करे? क्रोध में साधु रूप ल त्याग दिस। क्रोध मत करबे कहिस त वहू बिगड़ गे, है नी? फूलबासन कन्या मोहा गे जरूर, लेकिन सत बहिनी मन क्रोध हो गे, अरे, ते छल करके साधु बन के हमर बहिनी लेगबे, कइसे लेगबे तेला हमन देखथन कि। फूलबासन कथे, तुमन दान दे, तू दुखही ए डहर रा। हमन साधु ल देहन, इसने थोरे देहन, दाढ़ी ल हेरत हे। कइसे? क्रोध हो गे, अब ये फूलबासन ल कइसे लेगबे तेला हमन देखथन। बड़े-बड़े वीर अइन, तेकर प्राण नी बाँची, है नी? तब तो साल केंवरा ल आवाज लगाए लग गे सत बहिनी मन। हे पिताश्री, हे पिताश्री, अउ तुरा चले आ, तुरा चले आना। तुरंत आकर, जय हो। तुरंत आकर प्राण को बचाना। प्राण को बचाना। तुरंत आकर, तुरंत आकर प्राण को बचाना। प्राण को बचाना। राम, राजा राम, सीताराम, राजा राम। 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 गुरुदेव भगवान की जय। साल केंवरा राजा आवाज लगाइस ना, तब साल केंवरा राजा कथे, "अरे सैनिक हो।" कइसे? "मोर बेटी मन के प्राण संकट में, चलो सैनिक निकालो, रथ निकालो।" हाथी घोड़ा निकले लग गे, 3 लाख सैनिक साल केंवरा राजा के, हाथी वाला, घोड़ा वाला, पैदल वाला, सब दौड़िन गा। घर घर में अपन जात हे, लान तो वो मोर तलवार ला कथे, कहाँ तोर तलवार टूटे हे, तेला जोड़वाए नहीं हे। नी जोड़ा हे, कथे हव। वो 3-3 लाख सैनिक के हथियार ल कते पजही गा, लोहार मर जही पजात पजात। कइसे करों, लड़ई में जाना हे, लान दतारी ह सियल किहिस हो। एला कइसे कर, मोर दार ही ते लू देना हे, अउ का। मारना हे भाई, मारना हे, चल कहीं होय धार। 3-3 लाख सैनिक, हाथी, घोड़ा, रथ में नी सकिन ते मन पैदल। हाथी में बइठे राजा हा, चई, चई, मल, मल, अगच, अगच, कहिके कोचकत हे। हाथी में बइठे ते बड़ विचित्र हे, अइसे, अइसे होथे। एती गिरही धुन ए डहर गिरही कहिके। हाथी वाला मन लसरा, लसरा, अइसे। हव। ऊँट में मत बइठ, वो खाए रहिबे तेला उछरत हे कइसे। फेर पाछू डहर जाही, फेर अइसे। फेर अइसे जाही, फेर अइसे। घुदे रे, खाए हे तेला उछरही कहि। घोड़ा में बइठ बइठ उदकत रथे अइसे। वो एसिडिटी हो जाही। वो माड़बे नहीं करही, काला पच। सबले जोरदार पैदल यात्रा। एक थारी के भात ल खा, है नी? वो तरिया कर ले, फेर आ, ओतकी अकन अउ खा। त तो रेंगत रथे शाम सुबह, हम मोट रथे ते मन अइसे करत रथे। हाँ, जानत हन ते काबर रेंगत हस तेला। पचे नहीं, रेंगत हस, जाबे अउ फेर दमोरबे। बिहनिया फेर रेंगबे। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, 3 लाख सैनिक ढेलिस राजा, साल केंवरा आगे। हाँ, लखन लाल ल कहे लगे, "बाबू, अब ये नगर से कइसे बाँच के जाबे तेला दे।" तब तो कहे लग गे, है नी? रघुकुल रीति सदा चली आई, अउ प्राण जाए पर बचन न जाई। भले मोर प्राण चल दिही, लेकिन ये फुलबासन ल लेगे बिना नी जांव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल कुंवरा राजा कहे लगे, बाबू, अब तो ते मरबे, तोर अंतिम इच्छा का हे, तेला बता। कथे, मोला 2 मिनट के समय देव किहिस गा। सब सैनिक आ रहे, ते मन कथे, काकर संग लड़ई करबो जी? कथे, उठ खड़े, तापन ह नी आ जातिस यार, हमला भोमरा म रेंगाथे। एक झन मारे बर 3-3 लाख सैनिक, है नी? हव, त वो अउ रहा, ते मन कथे, वो एके झन के झन कबे कोनो, सबो झन ल मार दिही उही ह त। भाई, दुश्मन ल कमजोर नी समझना चाहिए, अइसे कहाथे कई झन सैनिक मन। राजा कथे, अब ते मरबे बाबू, त तोर अंतिम इच्छा का हे, तेला बता। लखन लाल कथे, मोला 2 मिनट के समय दे महाराज। लखन लाल आंखी मूंदिस अउ हाथ जोड़िस, अउ वो छे कोरी जुगती मोहनी ल आवाहन करत हे। त सत बहिनी मन कहात, अपन देवता धामी ल पांव परत हे, बहिनी, अब तो मरही हे का? वो काला पांव परत हे, लो जान। छे कोरी जुगती मोहनी के आवाहन करिस, मां, ये राजा बर पूरो बांचो में हा कहात। ये 3 लाख सैनिक ला संभाल देते ते हा। त जुगती मोहनी कथे, देख बेटा, हमन तोर सहायता करे बर आए हन। इहां लड़ई करे बर नी आए हन। अउ साधारण मनसे सन हमन लड़ई करबो रे? ये दुनिया प्रलय के कगार में आथे, तब हमन हथियार धरथन। अउ हमन हथियार धरेन त दुनिया में कोनो बांचे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई तो उपाय बना दे मां, कथे, ले ठीक हे, हमर एक झन बहिनी हे, हाँ, है नी, खजुरिया माता, ओला बला, ये मन एको झन तलवार धरे नी सके कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो आके खड़े हो जाही, बात खतम। हाँ, तोला कहींच करे नी लागे। तब तो वो खजुरिया माता का आह्वान करे लगे गा लखन लाल। खजुरिया मैया, खजुरिया मैया, अउ तुरा चलिया। तुरा चलिया था। तुरा दया कर जय हो, तुरा दया कर, काम को बनाना, काम को बनाना। ए मेरे मन, कर ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से। कथे, फिकर मत कर बेटा, किस अइसे करिस गा, इहां ले पाउडर निकलत हे, खजरी पाउडर। वो तो प्रकोप हे ओकर। हाँ, जतका सैनिक डहर घुमा दिस, ले निश्चिंत रह, कोनो एको झन नी सके। आक्रमण किहिस गा, आक्रमण किहिस, जइसे दौड़े ल धरिन हे, वो तो शुरू हो गे रगबगई। त गा, कते डहर ले नाने यार हाथ खजवात हे। काय? जे पाय ते गा, वो छोड़ दिस, अतका रगबगई शुरू हो गे, ते चाकू छुरी में रगबगाय शुरू। बड़ खजवाथे खजरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकमी खजरी होय लग। इतना खजरी होइस हे, नी सके, ते मन आमा रुख में घसरे भैंसा बरोबर। रुख नी पूरे त चल तोर पीठ मोर पीठ ला मिलाबो, घसरबो। त अतका खजरी हो गे, खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली। खुजली है भाई, खुजली है, खुजली है भाई, खुजली है। चाकू छुरी में सत बहिनी मन कथे, डौनो न रोगहा हो कथे, वो तो रोगा गे, काला डौनी हो। आक्रमण कहा रहा तो आक्रमण रहन, हमरे मारे मारत हन, हमन कते का लड़ाई करत। 3 लाख सैनिक मन एको झन तो आतिन। साल कुंवरा राजा धनुष बाण चढ़ात हे, लखन लाल रचरचात ले बाण खींचिस। अब बाण में मंतर पढ़ दिस का, अरे बाण, अरे बाण, तू तुरा चले जाना, तुरा चले जाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर पंथी जी बनाना, पंथी जी बनाना, तुरंत जाकर, तुरंत जाकर पंथी जी बनाना, पंथी जी बनाना। वो राजा प्रत्यंचा नी चढ़ा हे, लखन लाल छोड़ दिस बान गा। हाँ, राजा बंधा गे साल केंवरा राजा हा। साल केंवरा राजा कथे, बाबू, आज तक मोला कोई पराजय नहीं कर सके रहिस। मोर 3 लाख सैनिक लड़ई करे के अवस्था में नहीं हे। अब ते मोला प्रत्यंचा चढ़ान नहीं दे, मोला बंदी बना दे। अइसन वीर आज ले नहीं देखे। हाँ, अब मोला मारस चाहे बचास, मैं तो बंदी बन गेंव, हे नी? राजा ल कहे लगे, राजा साहब, मैं काकरो प्राण ले बर नी आए हंव। तब कइसे? मोर माता जी सपना सपनाए हे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। उही फूल ल लाने बर आए हंव। अइसे किहिस नी, साल केंवरा राजा कथे, मोरे बेटी मन बनथे, ये सब बहिनी मन, हाँ, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अब ये फूलबासन हे, ते फूल फूलथे, इही मनुष्य तन हे। हाँ, बड़े बड़े वीर आइन, लेकिन आज ले, हाँ, ओला लेगे नहीं सकिन। ते अइसे वीर आय, ते मोला बंदी बना दे। कथे, मैं आपके प्राण ले बर नी आए हंव महाराज। बंदी ल छोड़ दिस, मोला फूलबासन ल दे दे। तब परिचय बता, कहाँ रथस तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी राजा राम, राजा राम, जानकी रानी, जानकी रानी। आनंद अवधि, आनंद अवधि, अवध राजधानी। अवध राजधानी। आनंद अवधि, अवध राजधानी। अवध राजधानी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के। सांसों की जरूरत हो जैसे, गाव ना वो, सांस जही तब जीबे। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। साल केंवरा राजा कहे लग गे, कहाँ के? कथे अयोध्यापुरी। अयोध्यापुरी में, हाँ, काकर बेटा? कथे महाराज दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मोर माता जी सपना सपनाए हे, सीता माता। सीता किहिस तब कहे लग गे, कहाँ ले आए हे? कथे जनकपुर ले। अरे, जनकपुर ले आए हे? कथे हव। ओकर पति के नाव राम, हे नी? अउ ओकरे में देवर, मोर नाव लखन लाल। अइसे किहिस तब तो कहे लग गे, ये तो सीता दीदी के ओकर देवर हे। त सत बहिनी मन, अई, ये तो समधी जम गे बहिनी का। कइसे? अउ समधी जम गे किहिस तहाँ, हे नी, फूलबासन खुश हो गे, ये त हमरो ठस गे तइसे लागत हे। हे नी, तुमन दान देव, हम ओकरे बर जाबो। त सत बहिनी मन ठिठोली करे, चुप दुखही, हमर बड़े मन के रहत ले ते जाबे कहात। रो रुआ डारिस गा फूलबासन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे, घरे के लइका बाबू, जनक जी अउ हमन भई अन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुशध्वज, जनक जी, साल केंवरा राजा, एमन सब भई, ओ युग ऋषि हे। अब ये बचपन से कौरव विद्या में निपुण, कई ठन काम हे नी, एकर सेती अलग हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भतीजी ने वो, हाँ, कइसे? मोरे बेटी लेगे हा। अब फूलबासन ला लेगहूं कहाथस, तइसने नी देंव। त कइसे? कन्यादान करहूं तब दूं। लखन लाल कथे, काकर बर? कथे, तोर बर। त मैं त नांदा रहेंव गा, तोरे भतीजी ले। चारों भई मन हमन चारों झन बहिनी नाने हन। हे नी? हाँ, मोर घरवाली के नाव उर्मिला हे। अब तोरे बेटी तो हे का? अब मोर तो हो गे, अउ का बर बिहाव? अइसे किहिस, हे नी? त बर बिहाव नी करबे त नी देंव जी। अब फूलबासन ल जीत डारे हे, ओला लेग जा, ये सातों झन नी जाय, अउ कइसे फूल ल फूलोबे, तेला फूलो डारबे गा। बिना पेड़ के थोरे फूलही, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, ये सातों झन बनही, तब वो फूल ह ऊपर में फूलही। अब ते कन्यादान करन नी देबे, त फेर फूलबासन ल लेग जा, ओला जीत डारे हे। ये सातों झन नी जाय। अउ सपना कइसे सत्य होही तेला देख तो, लखन लाल फंस गे गा। त कइसे म देबे कथे, हम कन्यादान करबो। त मोर तो बिहाव हो गे हे गा। साल केवरा राजा कथे, त अउ नी करा? नी करों भई। त तोर ददा कइसे तीन ठन करिस? हे नी? कौशल्या, सुमित्रा, फिर कैकई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं देत हों त तोला का इनकार हे? का करे लखन लाल फंस गे, कहाँ जंजाल में फंसा दे महाराज। ए, अब सब होत हे ते तोरे कृपा से होत हे। अइसे कहिके हाथ पिरौन कन्यादान करिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला अउ कन्यादान कर दिस ओला। कन्यादान करिस तब साल केवरा राजा कथे, ले ठीक हे, आज भर रात्रि विश्राम कर, तहन बिहनिया चल दू जी। हाँ, मोर सातों बहिनी अउ बेटी मन ला लेके जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सपना सत्य हो जाए तो काम ह बन जाए। अइसे किहिस गा, रात्रि विश्राम करत हे, एती अयोध्यापुरी में रोना राही शुरू हो गे। सीता मैया रोवत हे आई। आज एक महीना हो गे दई, लखन लाल वापस नी आहे। अउ नी आही त मोला दुनिया का कही? मैं अपन, है नी, स्वार्थ के सेती भेज पारे, मौत के जगह हे कथे, अउ आज ले आत नहीं हे, कइसे करूं कहिके रोवत हे। उही कर हनुमान जी आगे, माँ, काबर आंसू बहावत हस मैया? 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 जियत हवे तोर बेटा। जियत हवे तोर बेटा। तोरे आंसू के मैं हा पोछइया, पोछइया। जय हो। काबर आंसू बहावत हस मैया? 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 काबर रोवत हस, का बतावं हनुमान जी? लखन लाल गे हे, अउ उर्मिला के मुख ल देखथों त मोला शरम लागथे। एक महीना हो गे, लखन लाल आय नहीं हे। वो नारी बिना का, पति बिना कइसे जियत हे ओहा? मोला दोष लगही। फिकर मत कर माँ, मैं जात हों। हनुमान जी चले लग गे ददा, वहू तो वो प्रसादी ल खाय हे। माछी दूध वाला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी चले लग गे गर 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 गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साल केवरा नगरी में उतरिस ना, त ओला जादू मंतर ओकर कर नी चले ददा। तब चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे। साधु संत के तुम रखवारे। असुर निकंदन राम दुलारे। असुर निकंदन राम दुलारे। असुर निकंदन राम दुलारे। तब चारों जुग प्रताप ओकर, वो भूत प्रेत, मरी मसान भूत, है नी? वो अस्त्र शस्त्र काम नी करे ओकर करा। तब ओकर नाम बजरंग बली। प्रेम से बोल बजरंग बली महाराज की जय। उतर गे उहाँ ददा, जय जय श्री राम कही, जय हो पवन देव, थोकन हवा म दे। साल केवरा राजा देखिस, प्रणाम महाराज, है नी? हाँ, एक गदा देबे, ओकर ददा नी बाँचे हो। अइसे वाला हे। हनुमान जी प्रणाम करिस, कहे लगे राजन, हाँ, लखन लाल के आगमन, वाह, मोर तो दमांद बन गे। कइसे तोर दमांद बन गे? मोर छोटे बेटी ल दे हों, फुलबासन ला। अइसे किहिस तब तो लखन लाल ल कथे, हव जी, ओती माता ह रोवत हे, अउ एती ते बर बिहाव कराव। का बतावं भइया, अइसे, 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 अउ अइसे, अइसे, अइसे। मैं कइसे फंसे हों तेल मैं जान। चल ओती महतारी रोवत हे। नान, ओमन ला किहिस गा, उद्दे बिदा कर दिस गा। हनुमान जी गे हे त कहाँ? कामे जाबो कथे, वहाँ बड़े खड़े हे तेकर कर चल। है नी, हाथ ल मढ़ा दिस। सातों झन सत बहिनी मन कथे, "ये कोन हे?" कथे, "इही तो बड़े हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही लेगही त कामे कथे, हाथ में, आई उठा दा, डोंगरी ल उठाथे, तोला नहीं सकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बड़े बड़े अतुलित बल धामा। कइसे? ओकर बल के थाह नहीं मिले ददा। चल। हाँ, लखन लाल चघ गे, सातों बहिनी चघ गे, फुलबासन चघ गे, है नी? नौ झन चघिन, हाथ में उठाइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे हनुमान जी अयोध्यापुरी। अयोध्यापुरी में आगे लखन लाल आगे, सीता जी के सपना बर गे रहिस ते सत्य होही, अइसे किहिस ऐलान हो गे। उर्मिला, है नी, सुतकीर्ति, मांडवी, सीता जी, भरत, शत्रुघ्न, राम जी, सब निकले लग गे गा, है नी, सरोवर में उतारिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई कर रहा, आई तब तो गांव भर के मन सकला गे। सुनो, सुनो, सीता जी सपना सपना रिहिसे। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कई जोजन ले सुगंध देत हे। वो सपना ल सत्य करे बर लखन लाल गे रिहिस हे। अउ वो सपना ल लाने हे, जेला दर्शन करना हे ते चलो। कते उसने ल देखे ल नी जाही ददा। गांव भर अयोध्यापुरी के सरोवर में खड़े हे। राम जी आई नी, प्रणाम करे लगे, प्रणाम बड़े भैया, खुश रहो। माता जी प्रणाम करे, खुश रहो। सीता कथे, कहाँ हे वो रूख, कहाँ हे? रहन वो बनही तब, आई बनही, कथे हव, कते मन हरे, ई मन, ई छोकरी मन हे का, कथे हव। अउ सीता दीदी कहि जानिन तहन पाँव परिन गा, प्रणाम दीदी, प्रणाम, आई तुमन कोन हो रे? कथे तोर काका के बेटी तो हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का का नाम हे? कथे एकर नाम सोनवंतीन, मोर नाम मुगवंतीन, रुखवंतीन, बेलपत्नीन, अइसे नाम तो हे। ये एकर नाम फुलवासन कन्या हे, ई छोटे, अइसे किहिस गा, त कइसे अतका दिन ले समय लगा दे? अइसे किहिस तब कहे लगे, का बतांव, अइसे, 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 वइसे, अइसे, अइसे। उर्मिला के मुंह तुमा असन होगे। अउ सउत नाने हे दई कहा। रोत हे गा, हे नी? तब तो फुलबासन जाके चरण में गिर गे, दीदी, मैं सउत खटाय बर नी आय, तोर चरण सेवा करे बर आय हंव, हे नी? हाँ, तोर चरण सेवा करहूं मैं, मैं सउत के उपाधि नी ले सकूं बबा, हे नी? मैं तोर दासी हंव अउ तोर चरण सेवा करे बर आय हंव, किहिस त तो उर्मिला पोटार डारिस ओला गा। अब ये दोनों सउत मिल गे, तब आनंद हो गे लखन लाल। ले अब बता देखा, चलो वो की, हे नी? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, बने लग गे लक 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 लक। ऊपर में फुलबासन कन्या फूल फूलिस, कहर कहर महार महार। सब देखे लग गे, सीता जी कथे, "अई उच्च रे दई, चुपे नी रहस, उच्च ल नी नानही का, डुप्लीकेट ल नानही।" हे नी, बने करे, उच्च रे कहे, अउ कार चिल्लात हे। देख ले, अई उच्च रे महाराज, हम देखे रहेन, उच्च रे दई। तो उही चितला त नाने हे का? ओ, गांव भर देखी, लखन लाल कहाय, हो गे वो, रहन गा टिकट लगा हे, देखन दे ना जी भर के। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महार महार, कई जोजन ले सुगंध देथे। आहा, सब सुंघत हे। आजकल कमल फूल सुगंध देथे, गुलाब नाक के तरी में से कोचाकबे तब जाथे ओकर। फूले रहिथे सुगंध कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब जी भर के देखिन, कथे ले ठीक हे भई, किहिस तब लखन लाल जाके वो पेड़ौरा ल पोटार दिस गा। अउ जइसे पोटारिस तहन वो छोकरी बन, "अरे छोड़ो न छोकरा, छोड़ो," कथे, अरे ओकर डेढ़ सास नहीं होथे गा। त सातों झन ला राम सरकार आशीर्वाद दिस, तुमन देवी हो, त आज ले सरोवर में तुहन निवास रहे, पूजा होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सत बहिनी मन उही सरोवर में निवास करे हे अयोध्यापुरी के, ओकरे सेती गांव घलोक सत बहिनी मानथन। अभी चीचा गे रहेन हमन, चीचा गेन ते तरिया पार में हे, का देवता एक सत बहिनी, पाँव परत हंव दई, जाने रहतेंव तोरे ल खोले रहतेंव के। हे नी? सत बहिनी माता सरोवर में रही, नी पेड़ में निवास रथे, उही में दोनों मगन रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सत बहिनी, हाँ, सीता जी के बहिनी हो माँ। हे नी? अउ सीता कोन हे? उही तो शीतला हे। धरती में समा के सीता जी, उही करके माटी नान नान के गांव में शीतला बसा। सीता शीतला हे, सत बहिनी ओकर बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुलवासन कन्या, उर्मिला, लखन लाल, हे नी, तीनों झन राम के चरण में गिर गे। प्रभु, अइसने आशीर्वाद बनाए रखबे, जीवन में कोई प्रकार के कलेश मत हो। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। देने वाले राम प्रभु तो दुनिया से हम क्या मांगे। मेरे हीरा राम है तो धन और दौलत क्या जाने। मेरे हीरा राम है तो धन दौलत क्या जाने। मेरे झोली भर दो बाबा, मेरे झोली भर दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। प्रभु राम के वंदना करे लग गे। उर्मिला अउ फुलबासन दोनों, है नी? हाँ, जीवन बितात हे लखन लाल के साथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखेन। हाँ, तो चलो, कल के कथा अउ बाँचे हे, कल है ना, शिव विवाह प्रसंग रही, हमर सियान मन के आदेश हे। हाँ, शिव विवाह में जाना हे, अउ काली टिकान बर नान लूहू तुमन। का का टिकहू तेला, पार्वती ल का धरहू, शिव जी ल का धरहू, ते अपन अपन व्यवस्था कर सकथो, है नी? अउ कल अंतिम दिवस हे, चढ़ौतरी घलोक दिन हे, समिति वाला मन चढ़ाही, तान तुमन चढ़ाहू, 10 रुपया, 20 रुपया, 50, 1000, ज्यादा हो गे। अब अपन अपन शक्ति भक्ति। तो चलो आरती तैयारी करो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आरती कर लो तब जहू। हाँ, खड़े हो जाओ आरती में सब। हाँ, अब प्रसाद लेके जाना हे दाई हो, सब बर खीर पूरी के व्यवस्था हे, प्रसाद लेना हे तब जाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर चीचा से, हाँ, राजेश सिन्हा जी अउ ओकर माता जी के आगमन होय हे, बढ़िया सौभाग्य हे। इही मन करवाय रहिन कथा वहाँ 3 दिवसीय चीचा में हमर राजेश जी। भामाशाह पूरा थाली के व्यवस्था करथे, डिस्पोजल, पतरी सब छोड़थे। हमर बालोद जिला में ओकर, हाँ, एक संकल्प हे, जतको भी कोई भी फंक्शन हो, मैं थाली दे सकथों मैं। नानमुन संकल्प हे, वो डिस्पोजल अउ पतरी बंद करो, हाँ, थाली के व्यवस्था करथे सर्व समाज बर। अतका बड़ दानी भामाशाह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो आ जाओ, आरती में सब जुड़ जाओ। सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। वाम अंग शोभित जग जननी। वाम अंग शोभित जग जननी। चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। ओम यानि कानि च पापानि जन्मांतरे कृतानि च, तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, तो आरती घुमा दो। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। राम लखन के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। संत गुरु के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। झुलाथे राम, झुलावाथे राम। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। माँ शीतला के सुंदर झांकी, नजर नजर में झुलाथे राम। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। हरि शरणम श्री गच्छामि, बुद्धम शरणम गच्छामि। हरि शरणम श्री गच्छामि, बुद्धम शरणम गच्छामि। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। रामम रामय नमो नमः, कृष्णम कृष्णय नमो नमः। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो पावन धाम पर भोजन हो गए का? अब भजन करना जरूरी है। लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना। कइसे? अब भोजन होही तब शरीर पुष्ट होथे, अब भजन होही तब आत्मा पुष्ट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यानी भजन में आत्मा सुदृढ़ होथे, पुष्ट होथे। अब आत्मा जेकर बने हे तब तो परमात्मा से मुलाकात होही। कइसे? ये जीव आत्मा के नाम हे नी, अउ ओकर ददा के नाम परमात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सब जीव आत्मा, अउ हमर ददा के नाम परमात्मा। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान से मुलाकात करना हे जीव ला, त आत्मा ल बने बनाए लाग, हे नी? पोलियो हो जाही ते जाही, कुपोषित होही ते जा सकथे, नी जा सकथे। तो भगवान कर जात हे, हे नी? माता पिता से पुत्र ह मिलत हे, त लइका ह बने स्थिति में रथे, त ओला बने लागथे। अउ, हे नी, दुख में हे, तब दई ददा के आत्मा बने रही गा। कइसे? अब ई बात तो हे, हमन ओकर बेटी बेटा, अउ हमन सुख में नहीं आन, तब भाई हमर दई ददा कइसे सुख रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, भगवान से मुलाकात हो जाए। राधे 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 श्याम से मिला। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे राधे। ई करनी। हमला स्वर्ग जाना हे का? रामायण सरग निसेनी। ये स्वर्ग जाए के रद्दा हे दाई ददा। हाँ, ये दे गमला मन ला एक कनी हटाते का? इकर मुंह कान तो पा जात। वो जब तक श्रोता ल नहीं देखबे तब तक, हाँ, ओला भले नीचे में राख दे ददा। अउ श्रोता दिखना चाहिए, हे नी? अब बोलइया के मुंह नहीं देखबे त कथा समझ नहीं आए, बात हे नी? अउ हमन तुमन ला नहीं देखबो त हमन ला समझ नहीं आए। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो बेंजो वाला का राख दे। प्रेम से बोल दो, एला वो पार राख दे बाबा, बक्सा करा। ए दे, वो करा, वो सूटेबल हो जाए। हाँ, राखना चाहिए, काली छोटे गमला लगाबे में। हाँ, तुलसी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बैठो, हूँ में बैठो। अब कैसे करो, पाछू आहू त आगू जगह थोरे मिलही भाई। ऐ नहीं आगू आ, ते मन आगू पूछे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो जोरदार, सब ला ताली बजाना है। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम। अयोध्यापुरी में राम अउ सीता जी राज करत हे, राजा राम जानकी रानी, अउ आनंद अवधि अवध रजधानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम ह राजा बनिस ना, त आज तक ओकर असन कोई राजा च नहीं हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कोई प्रकार के कोई कष्ट नहीं रहिसे, उही त राजा हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, त राजा ल नरक भोगना पड़थे कथे। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी हो गे, त राजा ल नरक भोगना पड़ही। गांव के सियान बन गे, अउ तोर नियाव से, है नी, प्रजा संतुष्ट नहीं हे, त वो सियान ला नरक भोगना पड़थे। घर के, है नी, सियान बन गे, अउ तोर परिवार के सदस्य दुखी हे, है नी, त परिवार के मुखिया ल नरक भोगना पड़थे। कइसे? त घर के सियानी ल माता मन करत हे, तुमन, है नी? हव, ददा मन के नहीं चले घर में। ए दिल देते का गौंटिया कथे, गौंटनी ले पूछबे भैया, मैं नहीं जानों, लंदरा फंदरा नहीं रहूं। कइसे? सब काम हम माता मन के हाथ बा, है नी? ओमन कमाए ल जानथे, पैसा ल तुमन धरथो। हव, हर चीज चाबी कुची तुम्हार हाथ में नी, अउ हर घर के लक्ष्मी हो तुमन, गृह लक्ष्मी, माता मन, है नी? अउ घर के सियानी तुमन करत हो, अउ सियानी ह बरोबर नी चलही त। दू झन तोर बहू हे, अउ दोनों बहू बर बरोबर लुगरा ले, अउ छोटे अउ बड़की म अंतर करे नहीं त सोच ले रहते। सास ला समझना पड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ही सुमति हे, अब जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में लक्ष्मी के निवास होथे। हर परिवार सुख शांति जीवन बितात हे, चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, ओकरे घर लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अयोध्या में एला पेटी खोलना, ट्रेबल कर, बेस मत करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अवधपुरी में सुंदर राज करत हे सीता जी, राम सरकार। हाँ, राजधानी बसा हे एक दिन, है ना, सीता मैया अउ राम सरकार शयन करे हे अउ कैलाश में शिव जी अउ पार्वती बैठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। हम हैं सराना तिहारी हो, हम हैं सराना तिहारी, तिहारी, हम हैं सराना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। जय कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी माला जाप करत हे, राम नाम के माला जाप करत शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोड़ी जपबे, भगवान के नाम, है नी? राम के नाम जाप करत हे। अउ आधा रात होगे ददा, पार्वती कथे भोलेनाथ, ले न वो भोजन पा ले, रहा न वो भजन तो करन दे, तोर खवई पियई हे। शिव जी बड़ा त्यागी, एकरे सेती वो अजर अमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, है नी, हमन कोई काम ला छोड़ के भगवान के भजन नहीं करन। हाँ, समय बन गे तब के बात हे। शिव जी हर काम ला छोड़ के भजन करथे हो। खाना ल छोड़ दे हे, पार्वती कथे, "आधा रात हे, रात दिन जगई हे दई, ये खातिर ते बर्तन भाड़ा ल मांजते।" माता मन के 1 घंटा उपराहा काम रथे। कइसे? चाहे वो देवी हो, चाहे, है नी, कोई हो, काम तो करे लागी घर गिरस्ती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव जी सही आज तक कोई गिरस्त नहीं हे। अइसे ओकरे गिरस्ती ल देख के, है नी, शिव चरित्र ल देख के ही, हाँ, परिवार में सुनता बनथे। अइसे कतक सुनता हे, बइला अउ बघवा के पट्टी, सांप अउ, है नी, मजूर के जमथे, मुसवा के, लेकिन सबो झन एके जगह रथे। सुमति हे। हाँ, भले कहीं नहीं के असन दिखथे, लेकिन सब चीज ओकरे करे ददा। तब धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। कहीं नहीं हे के असन दिखथे, लेकिन ओकर कर का हे? सुमति हे। अउ सुमति हे तेकर कर खजाना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। कइसे? जहाँ सुमति हे नी, उहेंच त लक्ष्मी के निवास हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण में लिख दे हे, ये सूत्र ल जब अपनाथे, त ओकर घर में लक्ष्मी के निवास होथे। आजकल हमन लालच में पूजा करत हन, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नइ आय। लालच में करबे थोरे, आही, सुमतिच नइ हे ता। कइसे? अगहन में पूजा चलथे, वहाँ पाँव बनाथे, पाँव। इच खोली में जाबे दई, अउ अंते तंते झन जा। दुनिया तो ओकरे का, अउ सब ल उही दे। घर कुरिया सब, तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। वो जतका हे ते सब तो ओकरेच। ये काकर लइका ए मन वो? ये मन ला उधार खेदो तो। अउ लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी ये मन का भगवान हे? मोला समझ नइ आत। मारी पीटा होथे गा। अइसने मत करो, गोबर चोट्टा हो तमाशा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, फिर विज्ञापन हो जाथे, हल्ला नइ करना हे, ताली बजा के भजन करो बेटा, शांति से सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 सिया राम राजा राम, सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सिया। अभी कइसे गात हो रामधुनी में? अब अभी एकर नीक बनत हे। कइसे? हमर पार्टी में गाबो या ओकर में थोरे गाबो हम का? तब मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया देखे लगे शिव जी आँखी मूंद के तपस्या करत हे। पार्वती कहे लगे, एकर आधा रात के रोज दई रहा तो देखो अयोध्यापुरी में मोर चेली बेटी का करत हे। तब पार्वती चेली कोन हे? सीता जी, हे नी? अब गौरी माता के आशीर्वाद से त राम ल पाए हो। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। कइसे? गौरी माता के आशीर्वाद से राम ल प्राप्त करे हे। हाँ, सीता माता। तब कइसनो करके चेली बेटी बर प्रेम तो रहिच का। पार्वती कथे रहा चेली बेटी का करत, त राम जी के चरण सेवा करत, हे नी? हव, नारी के एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। ओला बता दे, गोड़ हाथ लगड़े ल कहाथे कहे। अंते ल देखत देला, इति ल नइ देखस ओ। उहीच बात ल एक घांव अउ बताएं, हे नी? बड़ विचित्र हे। माता मन के तीन ठन गोठ कहांचो नइ सिरा। कथा म जाय, भागवत में जाय, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देखे हो। अई कतका के बने लुद-लुद ले हे कहे। ये तो तीजही हे, डामर गोली भर के राखे रही संदूक में। उहां ल दूसरा गोठ, का साग खाई, मैं नइ रखिया बरे मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना। कथा में ध्यान दे, अंते ल देखथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कथा सिरही तहन पूछत रहू अंते तंते। कम से कम ध्यान तो कथा में रहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत हे, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति गोड़ हाथ लगड़े कर। मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। कइसे? सबके पति हे, त पति के चरण सेवा कर, त कहाँ पाबे ददा? आजकल पाबे तभो नइ लगड़े। ले निया लगड़, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लग रहा हे, ले भई आराम कर कर। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ला भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोर डार। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वहाँ गली में निकल जाय। मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रहे भैया, खाज के जान घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे ते एको झन अउ आ जाथे। कोन ला कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े।" नइच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आय। अउ साकी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई सांकरी लऊ लगा। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाए पिए के बेरा ल नी जानस का? अइसे कथे गा, हे नी? अब कइसे करबे, वो संगत साथी में बइठे लागथे, हेरी दिही तउ सूत जाही, खाय नी देस कथे, लइका रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही त सूत गे ते। कइसे? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन त जान डारबे, अतका कन खाथे कहि। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। पति जूठा परसादी में हे, अउ खा। पति जूठा परसादी महापरसादी। बने पति के भई, देवता पति। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति। कइसे? हव, अब आजकल तो काकरो जूठा ल कोनो ल खानाच नहीं। अब ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे। ओ तो छीना पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करत सीता मैया, अउ सीता मैया चरण सेवा करत हे, अउ शयन करिस गा। पार्वती कथे, "अई, हे नी, दुनिया मुही ल जानथे दई, हे नी, मोर अउ बहिनी मन हे, त लीला रच देथों," किहिस पार्वती मैया लीला करे। ओतकी जुवार कोन ला बलाय लगिस? योग माया, योग माया, अउ टूरा चले आना। टूरा चले आना। पूरा दया कर, पूरा दया कर, काम को बनाना। काम को बनाना। पूरा दया कर, पूरा दया कर, अजी काम को बनाना। काम को बनाना। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। बड़े बड़े पथरा, बड़े बड़े पथरा होवे पानी पानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। गजब मोला भाय तुलसी के बानी, हृदय ला छुई जाय राम के कहानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर योग माया प्रकट होगे। योग माया प्रणाम करिस, प्रणाम दीदी कथे। अब दीदी त ओ घर वाला ल का कही? कोन जीजा कथे? मोर नी सुहाय ओ जीजा वीजा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे जी, जीजा, जीजा, नी जीए, मरही। तोर बबा नी बने। हे नी, तोरे जीजा अमर खा का हे का? दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के। अउ भांटो कबे, हे नी, ओ रोज जीजा कहाथस ते, एक दिन भांटो कहि देख, ओ लहुट के आ जाही, का कहे रे? भांटो उसनेच कबे आई। ये छत्तीसगढ़ी अब्बड़ फायदा के बात हे गा। हव, हृदय में उतर जाथे। उहीच बात ल ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ल ते छत्तीसगढ़ी में बोल। कइसे? छत्तीसगढ़ी, अब भाई जे कल्चर में हमन जियत हन, जे धरती में जनम ले हन, अब उही बात ला हमन ला गोठियाए बर शरम लागही, त फेर का काम के जनम धरे हन ते? हे नी, ओड़िया ल ही त उड़ीसा ल ही त ओड़िया गोठियाही, हे नी, बंगाल ल ही त बंगाली गोठियाही, तेलगी ल ही त तेलगू गोठियाही, अपन अपन भाषा ल कोनो छोड़त हे, लेकिन छत्तीसगढ़िया मन अइसे आन जे अपन भाषा ल छोड़ देथन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन नहीं, कम से कम ओकर मर्यादा रखो, तब तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी मातृभाषा हे, बोले के, नहीं बोले के नहीं कहात हंव, लेकिन जोन जगह में जियत हन ते जगह के भाषा ला घलोक बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? उहीच बात ला ते हिंदी में बोल, अउ उहीच बात ला छत्तीसगढ़ी में बोल। एको झन ला कहि देते, "खाना खा लिए?" "हाँ, खा लिए।" बात खतम। उपरहा गोठियाही बा। ते ओतकी पूछे हे, "खाना खा लिए?" "हाँ, खा लिए।" अउ छत्तीसगढ़ी में पूछे लगा, "भात खा डारे बहिनी?" "खाए बहिनी, एक काम उपरहा झेले।" त उपरहा कइसे झेल डारे? देख, गोठ बढ़त हे ना। छत्तीसगढ़ी हृदय छीथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिंदी में उचला का खाना खा लिया, त कहाँ खा लिया? अउ छत्तीसगढ़ी में का भात खा दे रे दीदी, खान बहिनी, कांवरा उपराहा जेने रे, रखिया बरी मुनगा बने लागे। त तिही च खाबे, जाना तहू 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 खा ले। देख, कहाँ तक उतर गे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बानी च बड़ विचित्र हे। हव, हृदय छूथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। योग माया ल कहे लगे, दीदी, हाँ, प्रणाम दीदी, कथे, खुशी रह। अब वो पारख मुंदल पाँव परी ग, शिव जी बैठे तेला। प्रणाम भांटो, कथे, बट ले देखी, ते कैसे आधा रात के आए? दीदी बलाए हे, हाँ, त ओकरे से निपट, इधर पूजा पाठ ला झन बिगाड़ किहिस। हे नी? जाके प्रणाम करे लग गे, काबर बलाए? एक काम कर बहिनी, सीता जी सपना देखा दे जा, दुनिया में तोला मोला जानत हे, त देवी मन के उद्गार हो जाए, मैं एक ठन लीला रचत हंव। हव, त का सपना देखाऊं दीदी? अइसे कथे त सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे कहर कहर महार महार। कई जोजन ले सुगंध देत हे, वो फूल ल प्राप्त करे बर सीता के मन में तृष्णा जाग जाए। अइसने सपना देखा। का का के हे? कथे सोन्ना के रूख, अउ रूख ह सोन के रहे, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल फूले हे ते कई किलोमीटर ले सुगंध देत हे। अइसे ओला सपना देखा दे। कथे हव दीदी, किहिस अउ चले लग गे योग माया कहाँ? अयोध्यापुरी जात हे। राम जी अउ सीता जी शयन करे हे तिहाँ। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आइन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार। सब भजो में देवता चघा दूं। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता तिहाँ माढ़े। जोत जलत नी देखत हस? हाथ ऊपर जोरदार, जे नी भजही देवता चघही। हव। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माया, हम आइन तोर दुआर। महामाया सुन ले पुकार, दर्शन दे दे माता, हम आइन तोर दुआर। दर्शन दे दे माया, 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 हम आइन तोर दुआर। चले लगे, सीता मैया शयन करे हे गा, वो तो योग माया सपना देखात ददा, हाथ ले अइसे कर दिस, फोकस निकले लग गे, एक दो त्री 50 दो मिली गई कइसे। सपना देखत हे, सुते हे। हव। अउ सपना अब्बड़ सुंदर होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सपना सपनाथे, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले लगे, कहर कहर महार महार, कई जोजन ले सुगंध देथे। सपना देखा दिस, योग माया वापस हो गे। आधा रात के नींद ह खुल गे गा, काका, सीता मैया के आई, ये का सुंदर फूल हे दई, वो फूल कब मोला प्राप्त होही? देख, कोई अच्छा चीज देखबे ना, त मन में तृष्णा जाग जाथे, ये चीज ह मोला मिल जाए का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोला मिल जातिस का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे कहर कहर महार महार, ये फूल मोला मिल जाए। अइसे कहिके राम जी सुते रहे, तेला उठाए लग गे, उठ न महाराज। तब पति ल उठाना हे कइसे? चरण कमल ल पकड़ के, हे नी? आजकल कहाँ पाबे, उसने नी उठाए ददा। वो सुते रहे, तेला उधर खेत दहा नी जास। गरवा अरवा कूद दिही, सुतेच रथे दई। अब बिहनिया ल ते उतरबे तो चाहा पानी पीही, नी पिए, सुसवाए रही खेत दहा। चाहा पी डारे फलाना, कथे काला पीबे यार, बिहनिया ल झंझट हे ते। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति चरण ल धरे हे, अउ उठाए लग गे। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। के उठात हस, वो का बात? मैं सपना सपनाय हंव महाराज। का सपना? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर मंगा देते महाराज। राम सरकार कथे, आधा रात के कते ल भेजों, सुत जा, बिहनिया भेजबो किहिस। भगवान फेर सुत गे गा, नींद पर गे। अब एकर तो तृष्णा हे, काला नींद परे, हे नी, नींद नी परिस काकर? सीता मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात भर टकटकी लग गे। होत बिहनिया नहा खोर के राम सरकार माला जाप करत हे। सीता मैया घलोक नहा खोर के प्रणाम करिस, प्रणाम प्रभु। कथे सीता, रात के का बात ला कहत रहे? कथे मैं सपना सपनाय हंव महाराज। सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल मोर बर लान देते। सोन्ना के रूख? कथे हव, त मैं तो 14 बरस बनवास गे रहेंव ते, वो एको ठन जंगल में पीकी नी फूटे हे सोन के वो। सोन के रूख नी होय। अइसे कथे हम देखे हन दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर महर महर। वो फूल ल लान देते महाराज। त का फूल हे? गुलाब फूल हे वो? आहा। दसमत फूल? नहीं। कमल फूल? आहा। त चंपा चमेली? नहीं। का फूल हे? नी जानंव। नी जानस त कइसे लानहूं? नाव ल बताबे त तो। अरे फूल का हे तेला बता तब मंगवाहूं। नी जानंव दाई, सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ फूल अतका दूर ले सुगंध देथे, कई जोजन ले। अइसे किहिस नहीं। तब राम सरकार कथे, वो फूल ह फूल नी होय। हाँ, सीता, वो जी के जंजाल हे, वो जाथे लाने ल ते ओकर बबा नी बाँचे, मरी जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब तो सीता मैया कथे, प्रभु, ते सबले बड़े देवता, त गा, दुनिया के देवता। एला बजान ढोलक ला फोर दिही हो, कम से कम ताल ल त मिलाव। त दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे इहा मानवता, संत ज्ञानी करेगा गुहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर सीताराम भगवान ल कहे लगे, सीता जी कथे, मालिक, ते सबले बड़े देवता, मैं सात समुंदर पार चल दे रहेंव, हे नी, रावण ले गिरिसे, त रावण ल मार दे, अब मोला लान ले महाराज, हे नी, त फूल ल नी लाने सकबे वो। राम सरकार कथे, देख सीता, मैं मर्यादा ल पालन करे बर जनम लेंव, जे काम ल मैं करहूं तेल भगत नी करे, अउ जे काम ल भगत करथे ते काम ल मैं नी करहूं। त दुनिया में ते नी सकत त कोन लानही? कथे, जे तीन ठन चीज में विजय पाए हे ना, उही वो फूल ल लान सकथे। का का चीज में महाराज? कथे, नींद, नारी अउ भूख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भूख लागबेच नी करे, हे नी, जे सुतेच नी, नींद नी लागे, अउ नारी, ये तीनों चीज में विजय पाए हे, ते वो फूल ल लान सकथे। त ते नी पाए महाराज? कथे, हाँ, हाँ, मैं त नंबर एक के भूखर्रा हूँ किहिस। बिहनिया मंदिर में भोग लगाथे पंडित देवता मन, संत महात्मा मन इहाँ खाथे। कइसे? 12 बजे, हाँ, भोग लगथे, राग भोग, तेला खाथों, सांझ कना अयोध्यापुरी में खाथन। हम भूख ला नी सहे सकन, तब तो सबरी के बोई ला खा देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? अउ नींद में झलोक मैं विजय नी पा सकंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद में झलोक मोर विजय नहीं हे। हव, हव, मंझनिया 12 बजे उहाँ मंदिर में आसन लगथे, उहाँ सुतथों, अउ रात के अयोध्यापुरी में शयन करथों, नींद में झलोक विजय नहीं। अउ नारी में, कथे नारी में झलोक विजय नहीं पाए हंव। काबर? 14 बरस बनवास मोला हो रहिस, तोला थोरे हो रहिसे, लेकिन तहूँ लेग गेंव। तब ते नी पाए, तब कोन पाए? कथे एके झन, तोर मंझला देवर लखन लाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नींद अउ नारी अउ भूख के तीनों म विजय पाए। कइसे? 14 साल ले हम इकर मन बर नाम दे, करू कांदा सब अपन नी खाए। लखन लाल 14 साल ले उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न सुते नहीं हे, त तो सबरी माता के बोई ल नी खाही, जेला भूखे नहीं हे ते खाही, भूख नहीं हे, 56 भोग ल नान दे। नी खांव बाबा, मोला नी सुहात हे जी। सबरी घलो दिस गा, ए बेटा, तहू खा ले कर, इला दे दाई, मैं नी सकंव। अपमान नी करे हे वो, वो व्रत में रहिस ना, 14 बरस ले खाए कि नहीं, नियम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लखन लाल महाराज 14 साल ले सुते नहीं, भाई बनवास हे जंगल में, राम अउ जानकी बर आसन लगा दे, अउ अपन धनुष बाण तान के रचरचात ले बइठे रहा। सबो के सबो तू सुत जही त बघवा चितवा तीर दिही गा। जंगल के बात हे, राक्षस मन के निवास हे, त जागे ल तो लागही का? त 14 बरस से आँखी नी लटकाय, नींद में विजय पाय, अउ नारी में घलोक विजय पाय हे लखन लाल। कइसे? जब बनवास निकलत रहिस ना, त सीता जी जहूँ किहिस राम सान, त उर्मिला घलोक कहाथे, महूँ जातेंव महाराज। कहाँ? जंगल। काबर? दीदी जही तहूँ जाबे। उर्मिला ल किहिस लखन लाल, हैं? मैं उंकर मन के सेवा करे ल जात हंव, अउ राम अउ जानकी के वियोग में दई ददा मन खाना पीना ल तियाग दिही, रोही धोही त कोन सेवा करही? ते इहाँ रह। अइसे किहिस गा, लखन लाल तियाग दिस ओला, चाहतिस ते भौजी जात हे, चल ओकरे संग संगवारी रबे कथे। बात समझ आत हे? हाँ, लखन लाल कथे, मैं उंकर सेवा करे बर जात हंव, अउ इहाँ दई ददा के सेवा ते करबे। अइसे किहिस गा, अउ धनुष बाण धरिस अउ निकल गे। आरती करन नी दिस उर्मिला ल। आरती धर के निकलत रहय ना, त लखन लाल निकल गे। काबर? ए आरती करही अउ रोही, रोही तहन मैं नी जाय सकंव। माता मन, हाँ, रो देथे। मान लो घर में कोई नहीं हे, दुई दू हावे पति पत्नी, अउ ए मोटरसाइकिल धर के निकलत हे, अंडा जाना हे कहिके। कइसे? रंग रंग के गांव हे गा। ए डहर अंडा, ए डहर चिंगरी, बीच में हावे या छोटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आज जात रहेन त कोन गांव जात हो कथे? ए गोला वाला कथे अंडा, अइसने गांव हे जी? कथे त नी रही जी। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर आएन त देखेन त चिंगरी गांव। अब कइसे करबे, उसने रिहिस होही पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? आरती करन नी दिस लखन लाल। हाँ, निकल गे, उर्मिला रोए लग गे, मालिक, आरती करन नी दे। हाँ, मोरो प्रण हे, जब तक, हाँ, ते 14 बरस बनवास नी आबे, तब तक ये जोत ह जलत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही दीपक में तोर स्वागत आरती करहूं महाराज, कहिके प्रण कर दिस, उही ह जोत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सती नारी उर्मिला अउ एक सती नारी सुलोचना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो स्वागत आरती, विदाई आरती जला रहिस ते हा, 14 बरस ले जला हे वो जोत ला। तब जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। ओ जग जोत जवारा जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा जगमाग जगमाग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमग मैया, जगमागा जगमग हो। जगमागा जगमाग हो रे हो, जग जोत जवारा, जगमागा जगमाग हो। जग जोत जवारा, जगमाग जगमाग हो। जोत जवारा जगमाग जगमाग हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 14 बरस ले जोत जले हे उर्मिला। एक त नींद, नारी अउ भूख, ये तीनों में विजय पाए हे कोन? लखन लाल। उही वो फूल ल नान सकथे। सीता तब कहे लगे, त कहि देन महाराज लखन लाल, मैं नी कहा, मोर सेती मोर भाई 14 बरस ले दुख भोगे। हे नी? ते कबे त का, कइसे नी कबो दई? हमर बेटा बरोबर देवर हे, अउ हमर बात ला कइसे नी मानही? चले लग गे कोन हा? सीता मैया, सुंदर, उर्मिला, लखन लाल ला भोजन दे हे गा। कइसे? अउ कभी भी कोनो ल भोजन देथो, त अइसे मुंह ला ढांक के भोजन देना चाहिए। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, हमन ला नी कहे देवा मेवा कहे। छोकरा मन ला, माता मन ला, ये मुंह ला ढांकना, ये भारतीय संस्कृति हे। हाँ, कोनो ल पाँव परत हस, त मुंह ला ढांक, अउ अचरा ल धर के पाँव पर। कइसे? ये अचरा म आशीर्वाद आथे, प्रसाद घलोक भगवान के झोंकत हस, त अचरा म झोंक। कइसे? आप मन ला कहा, हमर कहाँ के अचरा फचरा। हमन हरन सोझे वाला, देन बबा कही। पाँव परई घलोक बिगाड़े हे ना मन छोकरा के। माता मन बने पाँव परही, मुंह ढांकही, चरण कमल मस्तक में लेगथे, हमी मन हरन जे कल पाथन ते कल खोधर देथन अइसे। वो जे कल पाही ते कल टमार देथे, जा। कतक उद्धार निहरत रबे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन मर्यादा म जियत हे, एकरे सेती भारतीय संस्कृति आगे बढ़े। अइसे, अउ केवल भारते वर्ष में अइसने मुंह ढांकही, सगा ही तेल पाँव परही भारत वर्ष में। अउ दूसरा देश में जाबे नी, वो तो लुगरच नी पहिरी। ता ते छोकरी धुन छोकरा तेल चिन्हे नी सकत, वो तो हिप्पी कटिंग गा। हाँ, कोट जींस वींस लगही अउ सगा थे पाँव वाँव नी परे त कइसे कथे? हाय कथे। हाँ, तोल पिराथे। हमन कहीं गड़थे पिराथे तब हाय कथन, ओमन सगा थे त हाय कथे दुखही में। कतक अंतर हे हमर भारतीय संस्कृति में। अउ हमर डहर सगा आगे त, कब आए बाबा? ये दे पानी, गोड़ हाथ धो, चाय पानी, ये दे। अउ ओमन हाय कथे। मतलब ते आगे, मतलब मोला पीरा होत हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर उर्मिला भोजन दे हे, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, कंचा मिर्चा, न जी? हुमन झड़े हे आज एक ठन मिर्चा। हौ, वो ढोलक वाला नाने चने चार ठन खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे अउ सीता मैया चले लगे। कहाँ, कहाँ जात हे? लखन लाल भोजन पाते कक्ष में। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। ओ मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरी तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तोर। मोला निक लागे मैया। कई भुला गे रहे कथे हे। हौ, कई झन हा। वो भजन करे बर भुला गे, सब बर जुआन के देखत हों गा, अइसे देखथों तो समझही कथों, नी समझत। करे हे। ता, हौ, कई ठन सुरता देवाय लागथे, कइसे करबे? हे नी? पहुंच गे सीता माता, अउ सीता माता पहुंचिस ना, ए उर्मिला, हे न भाई, दीदी आप कइसे लागथे? खोलिस कपाट लगा, टें, कहि कइसे। लकड़ी वाला उसने बाजथे, पेलबे त टें कथे लकड़ी वाला। टीपा वाला तीन किसम के, चीं, पों, भड़ांग कथे टीपा वाला। ता, अउ राजा घर थोरे टीपा कपाट लगही वो, लकड़ी वाला खोले लगे, टें, कहि कइसे। हाँ? सोन आज भी लगे लगे अयोध्या में। गड़े गड़े। हे नी? ये दे, ये कोरस वाला। अउ गे रहन दर्शन करे ला, तइसे खोधरे अंगठा में निकल जातिस का। वो गड़े कब के तेह निकलही, उहाँ कतको जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो अउ, हाँ, बढ़िया निर्माण होथे भगवान के स्थान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। सुंदर सीता जी, आ दीदी, आप बैठ, बैठ। कहाँ हे लखन लाल? भोजन पात हे, हे नी? त मोला नी बला लेते माता श्री कही, प्रणाम करिस लखन लाल। कइसे याद करे? कथे एक ठन सपना सपना हे बाबू। का? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मुनगा के फर, अउ ऊपर में फूल फूले हे, कहर कहर, महार महार। वो फूल ल मोर बर लान देते किहिस नी। लखन लाल मुड़ी ल धर के बइठ गे गा। भौजी, मैं 2-4 साल जियत हों, तेला जल्दी सिराबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस बाबू? कथे, मैं बने कथों। बड़े बड़े बीर गिन तेकर आज ले ना पता हे। वो फूल ल लाने नी सकिन, ना अपन मन खुद नी आइन। कइसे? अउ ते फूल ल भेजत हस, उहाँ जात, अउ हम नी केहेन दई, तोरे भइया किहिस हे। कोन किहिस हे? कथे, राम सरकार केहे। अउ राम जी के नाम सुनिस ना, लखन लाल कथे, बड़े भइया केहे हे? कथे, हव, लखन लाल ह लानही कहि। हाँ, अउ उसने केहे हे तब जहूँ भौजी, हे नी? भले मोर प्राण रहय चाहे जाय, ओकरे आज्ञा ल पालन करे बर तो मैं जनम धरे हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कब जाबे बाबू? कथे, अभी कहाँ जाहूँ भौजी, बिहनिया जाहूँ। हाँ, अब बिहनिया मोर बर भोजन बनाबे किहिस गा, खुश हो गे। जहूँ किहिस तहान सीता मैया, करेला के भरता भर दूँ बाबू? कथे, करेला मरेला नी जमे। हे नी, आलू गोभी, हाँ, हाँ, चना मना, निही, रायता फायता, कहीं काम नी आय। मैं बतात हूँ कइसने भोजन बनाबे, त का के नियम के भोजन, का के नियम बाबू? बिन बरसा के पानी, बिन बरसा के पानी, हाँ, अउ बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न, हाँ, अउ माछी के दूध। सीता मैया कथे, माछी के दूध? गाय दूध कती, छेरी दूध कती, ते लानते न दई। ये माछी ल कइसे दूहबे? अइसे धरबे त पिचका जाही। अई, सूजी म लगाबे त मर्डर हो जाही। अब माछी के दूध कथे, त सोचत हे सीता मैया, हो सकथे 14 बरस ले बनवास में, ये जंगल में कोनो रोट असन माछी देखे होही। तब माछी के दूध कहात हे। अब मिलत होही त कहात हे दई। हाँ, अउ सात थर के अंधना रचबे, अब बिन आगी के भोजन ल बनाबे भौजी, अब उही भोजन ल पा के जहूँ, तब वो फूल ल मैं लाने सकहूँ। हव केहे बर तो कहि दिस गा सीता जी हा। आगे रात भर नींद नी परिस ओका। बिन बरसा के पानी कहाँ मिलही, कोनो बाटल साटल में मिलत होही दई। अब तो किराना दुकान में गंगा जल ह मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो बाटल साटल में मिलत होही बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न। हाँ, माछी के दूध में आय तहां अटक जाय। माछी के दूध कइसे दूहबो ओला? अउ सात थर के अंधना रचना हे, अउ बिन आगी के भोजन ल पकाना हे, कइसे पकाहूँ कहिके रात भर सीता जी नी सुते सकिस। होत बिहनिया, हाँ, होत बिहनिया सीता मैया रसोई कमरा में चल दिस। जाके देखथे गंगार मन में, वो तो बरसा वाला पानी हे। देखिस त गाय दूध भरे हे केटली मन में। कइसे? हाँ, बिन नांगर जोते वाले जमीन के अन्न केहे, ये तो सब बोए बरारे वाला धान चाउर हे ददा। अब कइसे करों? कहिके मुड़ी ल धर के बइठ गे सीता जी रसोई में। तब गुनउल होगे ना, माता सीता ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, माता सीता ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे जी, गुने ल पड़ गे ना। गुनउल होगे ना, माता सीता ला गुनउल होगे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुड़ी ल धर के बइठे हे, याद करे लग गे, त कोन ल याद करिस ओ हा? अन्नपूर्णा माता ल। अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राण वल्लभे, ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थे भिक्षां देहि च पार्वती। पार्वती मैया अन्नपूर्णा माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, सब जतका व्यंजन बनत तोरे कृपा से बनत हे। आज लखन लाल भोजन बनाय ल केहे हे, दया कर देते, कृपा कर देते कहिके माता के आवाहन करिस ना, अन्नपूर्णा माता तैयार होत रहय गा अयोध्या आय बर। तब जइसे तैयार होत हे ओतकी जुवार ओकर छोटे बहिनी आगे शाकंभरी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सागे भाजी के देवी वो। हाँ, वो फूल उल के हार नी पहिरे, भांटा, रमकलिया, करेला, बरबट्टी सब ल कोचक दे, अवर वो देवी सागे भाजी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अन्नपूर्णा छोटे बहिनी, अब वो पहुंचिस, वो प्रणाम करिस, प्रणाम दीदी, कथे खुशी रह बहिनी। हाँ, कहाँ जात हस दीदी? कथे अयोध्या जात हँव बहिनी। सीता जी हा बलाय हे, हे नी? तुहीच ला बलाथे, हमला कोनोच नी पूछे दाई। त जाबे रे, कथे, अब कते जाते न दई, ले तिही जल दे, जा। ओकर समस्या के हल कर देबे, जा। हाँ, त रेंगत रहा हे। कथे, रूप रंग ला बदल ले, तोर रमकलिया भांटा ल देखे बर मरत हे अयोध्या के मन। कइसे? अरे देवी आते रूप रंग ला बदल ले त जाबे। त का बनों दीदी? कथे, एक काम कर, राजा राठी घर मल्लिन मन जाथे, मल्लिन डोकरी मन। तैं नी? हाँ, राम बर हार धर ले अउ सीता जी बर गजरा धर ले। हाँ, अब मल्लिन के रूप धारण करके जा। हाँ, तब उही दिन शाकंभरी में यहाँ मल्लिन के रूप धारण करिस, ओकरे सेती पटेल समाज, मरार समाज के मन शाकंभरी ल इष्ट देवी मानथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी हे सबो के का? अइसे भाई वो देवी देवता हे ते सबके, लेकिन वो मरार मन के इष्ट देवता कार बनिस, देवी कार बनिस, वो मल्लिन के रूप धारण करके अयोध्यापुरी पहुंचे। हाँ, निच्चट डोकरी बन गे, चुंदी पाक गे, लौठी धरे हे झांपा में, हे नी? अउ गजरा, राम जी बर हार धरे हे, अउ चले लग गे गा। तब ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई। बजाव ना सबो ल तो ममा दई बने बर। अभी नी बनबे त भविष्य में बनबे। तोर बेटी आही, ओकर टूरी आही, त ममा दई नी कही हो। कम से कम ताली ल त बजाव दाई हो। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। तोला खवाहूं दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शाकंभरी मैया मल्लिन डोकरी बने हे, गजरा धरे हे, राम बर हार धरे हे, अउ पहुंचे लगे अयोध्यापुरी में गा। त द्वारपाल मन टोपी लगाए, खांखी पहन, अउ भाला ल अइसे कटमट कर दे। काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, बिना ऑर्डर। जबरदस्ती जाबे त गेट आउट कहि बोल दिही, पोटा ल भसका दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता देखिन माता राम ला त भाला ल टार दीन, प्रणाम माता जी, कथे, "आव, आव, आव, कहाँ जात हो?" कथे, "गजरा धरे हूँ बेटा, रानी दई बर हार धरे हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले, ले, जाव, जाव। हाँ, प्रवेश हो गे। अउ जइसे प्रवेश होइस तब सीता जी बइठे हे मुड़ी ल धर के उदास गा, कहे लगी, "सीता, हार लाने हूँ बेटी, तोर बर गजरा लाने हूँ।" माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के देरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के देरी फूल गजरा। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे, कोने माई बर अजरा ओ गजरा, कोने माई बर हारे। कोने माई बर माथ म टिकुलिया, 16 वो सिंगार, माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के देरी फूल गजरा। माई बर हार गजरा हो, माई बर फूल गजरा, गूंथे वो मालिन के देरी फूल गजरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजरा लाने रहा, ले उंकर राख दे दई, उदास हे मन, अउ मन उदास हे ते सिंगार करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का दुनिया के चिंता ल तुमन दूर करत हो बेटी हो, हे नी? हाँ, भगवान राम कहत लागे, अब तोला का चिंता हो गे हे? कथे, का बतांव दई, मैं सपना सपनाए हंव। कइसे? सोन्ना के रूख, रूख के खांधी, बेल के पत्ता, मूंगा के फर, अउ ऊपर में फूल फूलत हे, कहर कहर महर महर। वो फूल ल लाने बर लखन लाल ह जहूं केहे, अइ त भेज नी देस या। कथे जहूं कहात हे, फेर भोजन बनाए के, अइ त रांध दे। हे नी, आलू चना रहे दा, उसने नहीं, त कइसे? नियम के भोजन केहे हे दाई। कइसे भोजन? बिन बरसा के पानी। हाँ, अउ बिन नांगर जोते वाला जमीन के आन। हाँ, अउ माछी के दूध। ओला कइसे दूहबो दई, वो तो मर्डर हो जाही, मर जाही। हई नी? अउ सात थर के अंधना रचबे, अउ बिन आगी के भोजन ल बनाबे। अइसे कहिके, अइसे किहिस तब तो बस, अइसे किहिस गा। शाकंभरी मैया बस कथे, अउ बस किहिस तहन तो खड़े होगे सीता माता। जानथस दई ते में बस कथस। अइसे किहिस त तो कहे लगे, "बेटी, ये चुंदी फोकट नी पाके हे, हई नी? अरे त जानथस त बता न दई।" कहे लगे, "बेटी, बिन बरसा के पानी, आषाढ़ सावन भादों में पानी बरसथे ना, वो बरसा वाला पानी।" कइसे? हई नी? हाँ, अगहन पूस में शीत बरसथे, अभी ठंडा के मौसम हे नी, अउ शीत बरसथे, वो बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे त ओला कइसे सकेलहूँ दई? कथे, एक काम कर, नावा कपड़ा मंगा ले अउ तोर अटारी ल तोपवा दे पूरा। हाँ, अउ रात के शीत गिरही त भीग जाही, अउ भीग जाही त कपड़ा ल निचोड़ के नावा पगही म राख लेबे। दूत मन ल कथे, "अरे दूत हो, काय, जाव नावा कपड़ा लानो अउ छानी ल तोप देव।" त एक झन दूत कथे, "काबर कपड़ा तोपवात हे?" त एक झन कथे, "बेंदरा झन आय कहिके।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन बात नहीं हे भैया, राजा रानी जी, अउ वो जो आज्ञा करही तेला पूरा करबो। कइसे? हमर काम काम करना हे, तोप दे कहीं हो। कपड़ा ल तोप दिस, अउ तोपिन त रात के शीत बरस गे, अउ शीत बरसिस त कपड़ा गीला हो गे, अउ गीला होइस नी, त ओला निचोड़ के पगही म राख दिन ददा। आधा, हई नी पगही, शीत पानी, वो बिन बरसा के पानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिन बरसा के पानी, बिन नांगर जोते वाला जमीन के अन्न केहे हे दई, त नी जानस बेटी? कथे नी जानंव। अरे पसेर चाउर तो हे, कमरछठ उपास रथो नी, हाँ, वो पसेर चाउर ल बोए नी, अइसने कन्हो कर जागे रथे, डबरा खटका म तेल उरर के नानथे, वो अदरा भुइयां के, अइसे ओमे नांगर नी चले रहा, ए, तब पसेर चाउर, आई वो तो 2 किलो हे, कथे, बस वही तो हे। हाँ, माछी के दूध, कहे लगे, बेटी, माछी वाछी के दूध नहीं हे। कइसे? मंदरस ल माछी के दूध माने गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माछी कहाँ दूध? हई नी, मंदरस ल माछी के दूध माने गे। हव, वो फूल मन के पराग ल अर्जन करके, हई नी, अपन छत्र बना के राखथे, उही तो दूध हे वो। मंदरस, हई, वो तो एक एक टीपा हे, कथे वो खदमोले वाला ह नी चले। सरी हेर हेर के खा डारे होते हे थोरे बने। कइसे? नावा वाला नावा। त कोन ल झारे ल कहूं दई? कमार भुंजिया मन ल कहूं त मासी ल भूंज दिही। हई नी? हव, जीव हत्या होही। तब कइसे? त तुंहर घर तो नंबर 1 के रूख चघइया हे। सीता मैया कथे, टार दई नी चघे कोनो। कइसे नी चघे? वो गदा वाला ददा ह किहिस। बजरंग बली के मारे कोनो रूख बांची? अई ठउका बताय दई। उही ल बलाय लग गे हनुमान जी माला। तब, हई नी? हे मारुति, हे मारुति, अउ तुरा चले आना, तुरा चले आना। तुरा दया कर, जय हो। तुरा दया कर, काम को बनाना, काम को बनाना। तुरा दया कर, तुरा दया कर, काम को बनाना, काम को बनाना। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। आए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। आए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। दुर्गा मैया की जय। हाँ, हमर तिरगा से आए हुए भगत, हाँ, शारदा मैया की स्थापना करे हे स्कूल में, हे नी? ओकरे निमंत्रण कार्यक्रम दे बर आए हे। अब एक साल हो गे, 26 जनवरी के दिन होथे। हाँ, लेकिन ए दारी में 26 जनवरी महाराष्ट्र में रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराष्ट्र भागवत कथा चलत रही, अउ उही दिन समापन होना हे। हाँ, तो आगे पीछे कार्यक्रम, हाँ, भैया जी घर होही तिरगा। सुने हो तिरगा? तीर नगा से कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तिरगा से आए हैं भैया मन, हाँ, उनकर ओर से। और परसदा में, हाँ, 2025 में 3 दिन के कार्यक्रम होही। हाँ, अभी नरिहर झोंके हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 2025 में, हाँ, जनवरी में, हाँ, कौन तारीख? 10/11, 10/11/12, हाँ, 2025 जनवरी में 10/11/12 तारीख के 3 दिन के होही उहाँ कथा। नेवता हे, सगा हो ते मन जही हो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। और भोथली में तो 16, 17, 18, हाँ, फरवरी में अभी कथा होना हे 3 दिन, चौथा साल हे उहाँ कथा चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मंदरस, हाँ, हनुमान जी प्रगट होगे। हनुमान जी प्रगट होइस तब कहे लगे, "प्रणाम माँ, जय हो पवन देव, थोरकन हवा आन देव बाहर।" काबर बलाए हस ओ? कथे, "मंदरस लान देते बेटा।" त मंदरस तो हवे वो दू टीपा, कथे, "वो खदमोले वाला नहीं बने रे, नावा वाला लान दे जा।" हनुमान जी कथे, "ले ठीक हे।" धरिस, हाँ, गदा, अउ उड़े लगे हनुमान जी महाराज। तब अजी गर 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 गर, गर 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 चलन लगे भैया। चलन लगे भैया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। आत्मा वही रहता है, काया बदल जाते हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हनुमान जी उड़ते उड़ते जात हे मंदरस ले बर, त सात छतार के मंदरस माछी बइठे, वो कोन हे? भामड़ी देवी, भामड़ी। प्रेम से बोल भामड़ी मैया की जय। बस्तर के रक्षा करे हे दंतेश्वरी मैया अउ भामड़ी देवी। कइसे? अंग्रेज मन जब बस्तर में आक्रमण करिस ना, तब प्रवीण चंद्र भंज देव राजा रिहिस, जेकर साथ में दंतेश्वरी माता के निवास। कइसे? ओकर कृपा प्राप्त रिहिस हे। वो कहे लगे, माँ, सब अंग्रेज मन तोप गोला बंदूक बम धर के आत हे, अउ हमन धनुष बाण वाला हन, कइसे करा? प्रगट होगे भामड़ी देवी, फिकर मत कर रे, एको झन नइ आय सके इहाँ की। अब बंदूक वाला मन आत हे, जब भांवर उमड़ी, भांवर माछी गनगन गनगनाय, वो माछी ल कइसे टीपबे?